अले जिं थन प्राध्यापक डाक्टर वज्रराज शाक्यजुयात थन न्ह्यःने ब्वनाच्वना। अथे आसन ग्रहण यायेगु झ्वलय् समीक्षक डाक्टर पुष्पराज राजकर्णिकारजुयात नं न्ह्यःने ब्वनाच्वना। वय्कः नेपाल भाषा एकेडेमी नाप सल्लाहकार, नेवाः हाइकु ख्यःया सल्लाहकार नं खः, नेपाल भाषा एकेडेमी भाइस चान्सलर खः वय्कः। अथे नेवाः हाइकु ख्यःया नायः भाजु सुरेश प्रधानजुयात नं थःगु आसन ग्रहण यायेत न्ह्यःने ब्वनाच्वना। वय्कः नेवाः हाइकु ख्यःया नायः खः। उकथं हे आसन ग्रहण यायेगु झ्वलय् पाहां भाजु ध्रुव मधिकर्मी, नेवाः हाइकु ख्यःया सल्लाहकार भाजु ध्रुव मधिकर्मीजुयात नं न्ह्यःने ब्वनाच्वना। वय्कः थ्यंकाः मतिनि थें च्वं। अथे पाहांकथं थन न्ह्यःने ब्वनाच्वना नेवाः हाइकु ख्यःया कानुनी सल्लाहकार भाजु किरण शाक्य। अथे प्रतिभा समाजया छ्याञ्जे भाजु किरण नरसिंह शाक्यजुयात नं थन आसन ग्रहण यायेगु निंतिं न्ह्यःने ब्वनाच्वना। अथे प्रतिभा समाजया कार्यकारी दुजः भाजु शाक्य सुरेनजुयात नं आसन ग्रहण यायेत थन न्ह्यःने ब्वनाच्वना। अथे नेवाः हाइकु ख्यःया कजि, नेवाः हाइकु ख्यःया न्वकू अले थौंया ज्याझ्वःया कजि भाजु तुयु पुंजुयात नं थन न्ह्यःने आसन ग्रहणया लागि ब्वनाच्वना। वय्कःपिन्त खादां न्यय्काः लसकुस यायेत ग्वाहालि यानादिल झी दुजः मय्जुपिं रिता महर्जन व मिमला शर्माजु, वय्कःपिन्त आपालं आपाः सुभाय् दु। आः जिं लसकुस न्वचुया निंतिं झी कार्यकारी दुजः प्रतिभा समाजया कार्यकारी दुजः भाजु शाक्य सुरेनजुयात थन माइकसं ब्वनाच्वना। ज्वजलपा, अभिवादन सकसित। दकलय् न्हापां ला थौंया सभानायः, थ्व सातोकी मेमोरियल बिल्डिङ प्रतिभा समाजया नं नायः, शिक्षाविद्, बौद्ध विद्वान झी प्रोफेसर डाक्टर वज्रराज शाक्यजु। अथे तुं झी थ्व हाइकु ख्यः यल, नेवाः हाइकु ख्यः यलया नायः सुरेश प्रधानजु। अथें तुं थौंया समालोचक झी सातोकीया वय्कः दुजः नं खः। Hello, hello, hello. अले झी डाक्टर पुष्पराज राजकर्णिकार, झी नेपाल भाषा एकेडेमीया भाइस चान्सलर, देय् दबूया नं हानं चाहिँ मखु ला सल्लाहकार झी पुष्पराज शाक्यजु, पुष्पराज राजकर्णिकारजु। अथें तुं झी थ्व सातोकी मेमोरियल बिल्डिङ प्रतिभा समाजया चाहिँ सचिव झी किरण नरसिंह शाक्यजु। अथें तुं झी न्हाचः धाःथें नं हाइकुया कानुनी सल्लाहकार, झीसं म्हस्यू कथं ला मखु ला, झी गुथि संस्थानया नायः, पूर्व नायः चाहिँ किरण शाक्यजु लगायत थन झायाच्वनादीपिं विराट नेपाल भाषाया नायःनिसें कयाः थन यक्व हे, ज्ञानेन्द्र बज्राचार्य, थन सःस्यूपिं व्यक्तित्व, सकलें झी हाइकुमिपिं, हाइजिन धायेमाल मखु ला, हाइजिनपिं सकसितं नं जिगु लसकुस। आः थ्व लसकुस यायेगु जितः मौका गय् जुयाः वल धकाः धायेबलय् चाहिँ, न्हापां चाहिँ थ्व प्रतिभा समाज व झी थ्व नेवाः हाइकु ख्यः मिले जुयाः यायेमाल धकाः धइगु खँ वल। खँ गन वल धकाः धायेबलय् चाहिँ जिमि न्ह्याबलें सुथय् च्या त्वनेगु छगू थाय् दु का। अले अन जिमिसं नेवाः सरोकार, चाहिँ छु, नेवाः सहलह पार्क धकाः नां तयादीगु दु मखु ला। अले अन खँ जुया, खँ जुजुं जुजुं लय् छकः चाहिँ यलय् च्वंपिं साहित्यिक पासापिं चाहिँ मुनेगु ज्याखँ नं सुरु जुल छु जिमि। अय् धाःथें नं तुं थ्व चाहिँ चूलाः वःपति छगू ज्या थ्व नं का धकाः धायेबलय् चाहिँ थ्व सातोकी बिल्डिङ चाहिँ छम्ह जापानी मचा, व थाई एयरक्र्यासय् लाःगु कारणं यानाः वय्कःया स्मृति बने जूगु थ्व भवन जुल। अय्‌जुयाः सातो इति स्मृति भवन, सातो आर्की स्मृति भवन, व भाइया नां सातो आर्की। मखुला, अय्‌जूगु कारणं यानाः चाहिँ, आः हाइकुया जन्म गन जुल का धाःबलय् जापानय् जुल। मखुला, आः थौंया नखः ला चानचुन नखः मखु धइगु ला सी हे दत। अन्तर्राष्ट्रिय हाइकु दिवस धकाः नं दुगु खँ। उकिं यानाः हाइकुया भ्यालु गुलि दु धकाः धइगु खँ साहित्यय् क्यं जुल, मखुला। अय्‌जूगु कारणं यानाः नं थ्व जिमि चाहिँ मिटिङ हे च्वने मलाकं तुं फोनं फोनं जक थकालिपिं नाप खँ ल्हानाः का थ्व नापं याना छ्वयेगु धकाः धइगु मन मिले जुल कि धकाः। मन मिले जूगु कारणं यानाः खँ जक ल्हानाः नं, फोनं फोनं जक खँ ल्हानाः नं थ्व झी नापं च्वनाः मिले यानाः नापं संयुक्त रूपं न्ह्याकेगु धकाः धइगु खँ मिले जुयाः थौं झी थथे दं वये खं जुल, मखुला। मरुसा झी थन दने खनी मखु का, धाये मखु का। अले थन दने खं थें, आः जिं नं चाहिँ छु धाःसा खँसः ज्यामसः जुल, मखुला। आः गुलिसिया फुक्कसियां हाइकुया सफू पिहां वये धुंकल, जि पिहां मवः का। हाइकु धाःसा साप हे यः, जितः नं मयः, मखुला। अथे जक मखु, आः झी ला हाइकु तापाकं न्यनाच्वना, तापाकं ब्वनाच्वना, तापाकं सीकाच्वना। आः झी चाहिँ अन वय्कः चाहिँ शिक्षाविज्ञ नं खः, झी नायः जू, थौंया सभाया नायः। आः वय्कः नाप न्यनेकने जूबलय्, खँ जूबलय् चाहिँ छु का धाःबलय्, अन चाहिँ बेलायतय् वय्कः चाहिँ अध्ययन याःगु सिलसिलाय् चाहिँ वय्कः तःदँमछि हे चाहिँ छु का धाःबलय् जेन बुद्धिस्ट नाप संगत जूगु जुया चाहिँ, मखुला। अथवा हाइकु सृजना याःपिं नं जेन बुद्धिस्ट हे धकाः धाइ। मखुला, अय्‌जूगु कारणं यानाः जेन बुद्धिज्म व हाइकु नाप स्वापू दु। व गुकथं दु धइगु वय्कलं नं स्यू का व। अय्‌जूगु कारणं यानाः थन कर्मदेवी पालंनिसें हे झीसं हाइकु नं कार्यक्रम यायेमाः धकाः सातुवाकिं नं अलग हे कार्यक्रम याये नं का, तःकःमछि कार्यक्रम जूगु दु। मखुला, मेपिं नाप नं मिले जुले जुया जूगु। उबलय् ला चाहिँ डाक्टर सापं चाहिँ थःम्हं नं हाइकु च्वया न्यंकादीगु खः, मखुला। फिलोसफिकल हाइकु न्यंकादीगु खः वय्कलं। अय्‌जुयाः वय्कःपाखें नं न्यनेगु खँ नं दनि। आः जिं हाइकु च्वये धकाः मदयागु जुयाः, आः जितः नं थ्व हाइकुया लिस्टय् चाहिँ नां तःगु दु ला मदु ला मस्यू। आः मञ्च जिगु ल्हातय् दु जुयाः चाहिँ जिं नं लवः ला काये छिनेमाः वः, मखुला। छकू निकू चाहिँ च्वये फु हे मखु का, छु ला, म्हिगः बहनी तिनि थ्व सफू चाहिँ, आः जिं मेगु मखुसां च्वये मफुसां नं थ्व चाहिँ हाइकु सफू चाहिँ जिं चाहिँ मनूतय्‌क छकः स्वये सिधय्‌के माल धकाः धयाः थ्व दिवसया उपलक्ष्यय् धकाः आः तुयु पुंयात चाहिँ नं थ्व पिकाःगु चाहिँ थ्व हाइकु खँलय् वय्कःयात यक्व यक्व धन्यवाद बियातुं नि। छगू खँ ला चाहिँ छु का धाःबलय् थन जिगु नं हाइकु छपु चाहिँ गनं लाः वयाच्वंगु दु खनी सा। जितः यः हे हाइकु लित गय् सिल धकाः। जितः यः हाइकु धकाः गय् सिल गन। जितः यःपति हाइकु थन तयातल, मखुला। अय्‌जुयाः न्यंके मास्ति वःगु छगू खँ। आः दोस्रो खँ चाहिँ, आः झी चाहिँ छु का धाःबलय् चाहिँ, अथवा हाइकुया ज्याखँ जुयाच्वंगु दु, छगू तःधंगु उपलब्धि चाहिँ खः का। झीसं चाहिँ थन च्वइपिं मनूत हे मदयाः चाहिँ सुपाः वनाच्वन नेपाल भाषा धकाः धयाच्वनागु अवस्था दुने हाइकु नं छगू थें लहर हल का। तःधंगु लहर वयाच्वंगु दु, तःधंगु तरंग वयाच्वंगु दु। आः उकिं यानाः चाहिँ छु धाःसा बिम्ब प्रतिबिम्ब, बिम्ब मिले यायेगु, प्रतीक कायेगु, मखुला, अले अन्त्यानुप्रास मिले यायेगु, थें थेंगु खँत चाहिँ यक्व हे अभ्यास चाहिँ जुयाच्वंगु दु। र साहित्यबिं नं अझ नं छगू चाहिँ गुनासो छु दनि का धाःबलय् चाहिँ, मेमेगु कविता थें जक हाइकु च्वयां मगाः, मखुला। हाइकुलय् ला प्यंगः आखलय् दुने ला चाहिँ, मखुला, तयाः चाहिँ अथे याःबलय् ला उकी दुने ला चाहिँ छु धाःसा यक्व हे खँ धाये माल। अन थालक का समस्या, मखुला। अन थालक भतिचा चाहिँ जि थ्व सफू स्वयाः ज्योति तुलाधरं अथे हे धयातःगु, मखुला। यक्व हे प्रगति जुल, न्हापांनिसें च्वयेगु स्तर नं थाहां वनाच्वंगु दु। तर अथे क्वातुक्क हाइकु च्वइपिं आपाः मदुनि, दया वइच्वंगु दु, आपाः मदुनि धइगु गुनासो का, मखुला। आः बासःया हाइकु धाल, जितः नं छकः निकः अरू चाहिँ हो, बासःया हाइकु धकाः व चाहिँ छु, ब्यां चाहिँ फुत्त तिमिया वन, छपलांग धकाः धाल। अले, अले जिं छपु लेख ब्वना। अले व लेखय् ला चाहिँ छु जिं ब्वना धकाः धाःसा चाहिँ, वं पुखुइत संसार थ्व ब्रह्माण्डय् खंकल। मखुला। वं व पुखुइत चाहिँ संसार थ्व ब्रह्माण्डय् खंकल। थ्व ब्रह्माण्डय् चाहिँ छु धाःसा व फुत्त तिनेगु पति का धइगु चाहिँ मानवं चाहिँ याःगु पति चाहिँ इन्टरभेन्सन। मखु ला, मानवं याःगु पति इन्टरभेन्सन। व मानवं याःगु पति इन्टरभेन्सन ला व पुखुली फुत्त तिनेबलय् लः घुट्न सनीगु खः, छ्यापलांग वनीगु गुलि खः, अनं अप्वः छुं नं मखु धकाः धायेत स्वः धाःबलय् अले जि झसंग वन, ओहो। थ्व चाहिँ असिं च्वये थें मखु खनी का। आः जिमि चाहिँ छु धाःसा न्हापा ला जि असिं च्वये मति का, जि सायर च्वये मति, मखु ला। ट्वाक्क चाहिँ मल्ता नये थें अथवा चाहिँ अचार नये थें ट्वाक्क छकः धयाः मनय् ठक्क छकः थिजुन जि चाहिँ गाः जुल, मखु ला। थ्व हाइकुलय् ला धाये धुंकाः नं हानं उकी छु धाःगु धकाः लुइकाः चाहिँ अले हानं संसार स्वयो याना दर्शन दिग्दर्शन खंकेमाःगु जुल, मखु ला। व चाहिँ अःपु पति मखु। सकसियां अथे च्वये फइ धइगु नं मखु। तर हाइकु थःथःगु कथं चाहिँ प्रसंग न्ह्याः वइच्वंगु दु। अय्जूगु कारणं यानाः झीसं उखुन्हु अभि सुवेदीत हयाः चाहिँ थन कनागु खः, मखु ला। अभि सुवेदी धइम्ह थज्याःम्ह व्यक्तित्व, गुम्हेस्यां चाहिँ छु धाःसा हाइकुया बारे यक्व नवात, तर हाइकुया बारे अझ नं सय्के मगाःनिगु जुयाः हाइकुया किताब नं च्वल। अझ नं मगाःनिगु जुयाः हाइकु मित नाप हे वनाः जापानय् वनाः नापलानाः इपिं नाप छलफल यानाः हाइकु च्वयाः नं क्यनाः नं इमिगु चाहिँ प्रशंसा कायेमाःगु इतःम्ह तःम्ह पति खः। हाइकु च्वःम्ह मिले मजू धकाः छटपट जूम्ह व पीडा वय्कःयाके दुगु जुयाः झीसं उखुन्हु कार्यक्रम यानागु दु, मखु ला। यक्व खँ झीसं सीका काये फुइका धया। अय्जूगु कारणं यानाः दुर्गालाल दाइया मिखां धायेगु खःसा ला क्वँय् प्वालं संसार खंकेमाःगु। अय्जुइबलय् चाहिँ छु का धाःबलय् झी थ्व आनन्द जोशीं स्वापय् हाइकुया चिन्ता कयाच्वन, मखु ला। वय्कलं हाइकु न्ह्याकेत खुब हे मेहनत यानादिल। तर वय्कलं च्वःगु हाइकु मध्ये जिं लुमंके मफुगु छगू हाइकु दु। लुमंके मफु धाःसा आः जिं लुमंकाः धाये मफु अन छु ला। तर जिगु मनय् थानाच्वंगु दु का नि व। व छु थानाच्वंगु दु का धाःसा चाहिँ व झी थौंकन्हय् चाहिँ झी चाहिँ लिफ्ट दु नि। आः लिफ्टय् वनाच्वंबलय् लिफ्ट चाहिँ ब्लक जुयाः कानाच्वंगु खँ छकू तयाः चाहिँ वय्कलं हाइकु च्वःगु, मखु ला। थ्व झीपिं आः चाहिँ लिफ्टय् कात धाःसा छु जुइ धकाः धइगु कथं यंकाः थ्व साइन्सं ब्यूगु पति चाहिँ वरदानय् दुने छगू चिधंच्वंगु मिस्टेकं चाहिँ छु धाःसा संसार गय् जुइ फु धकाः धइगु पति खँयात जीवन मरण कथं कयाः चाहिँ व लिफ्टय् चाहिँ काःम्ह पति व्यक्तिया खँ तयाः चाहिँ वय्कलं गु तःगु पति खः, व नं चाहिँ जिं जरा बासः लुमंसे वल का जितः। आः जिं अथे लुमंके थ्याः ला मथ्याः ला मस्यू, तर जिं लुमंका, मखु ला, वय्कःया हाइकु चाहिँ एकदम यल। अय्जूगुलिं यानाः जिं नं हाइकु धकाः ला च्वये मास्ति ला वल च्वया, तर अय् यानाः च्वयेगु चाहिँ साहस मदुनिगु कारणं यानाः जिं स्वयेबलय् चाहिँ यक्व हे हाइकु झीसं ब्वने मानि, च्वये मानि, अनुभव याये मानि धकाः धइगु चाहिँ जिगु खँ खः। अय्जूगु कारणं यानाः चाहिँ थन थाकु छगू जिं चितौ खनु का जि सुनां, आनन्द जोशीं खः थें थन। अय्जूगुलिं यानाः थन मनूत नं मवःनि जुयाः जि साहसपूर्वक छगू निगू आखः टाइम कायेत्यनागु का जिं। धमाधम मनूत वल कि छिकपिं ब्वनेबलय् सकसियां कनकनी थन च्याम्ह झिम्ह मनूत पाः जूसां नं असिं जि मखु ला। उखुन्हु चाहिँ दु नि, झी चाहिँ थ्व अन सुन्धाराय् चाहिँ अन टोल संघया अन कमिटी दुने जिमि छकः साँझय्‌पाखे लाकाः यक्व मुनाः चाहिँ छलफल याः, अन्तर्क्रिया कथं यानातःगुलिं सुन्दरकृष्ण जोशीत समालोचक कथं जिमिसं सःतूगु का। वय्‌कः अन झायादिल, समालोचना सम्बन्धी खः वय्‌कलं कनादिल। अले वय्‌कलं हाइकुया खँ चाहिँ पित हल बा। मखु ला। हाइकुया खँ पित हःबलय् अले अन चाहिँ छम्हेसित चाहिँ छु धाःसा वय्‌कलं धयादिल ला कि थ्व हाइकुलय् छिं छु धायेत्यनागु धकाः न्यनादिल। मखु ला। अब वय्‌कलं थ्व हाइकुलय् छिं छु धायेत्यनागु धकाः न्यनादिल। मखु ला, छु धायेत्यनागु धकाः न्यंबलय् वय्‌कः भचा अकमक जुल, धायेत चाहनाबलय् जिं नं धया मखु, छिं चाहिँ छु धाःसा छु धायेत्यनागु खः, जिमिसं थुइकेत्यनागु खँ नाप सःगु दु कि मदु, मखु ला। व ला सीके दयेमाः। छिं थःम्हं चाहिँ छु च्वये धकाः मनं खनाः च्वयागु, अथे हे जिमिसं थुइकेमाः धइगु ला मदु। तर गुलि मिले जू, गुलि मिले मजू धइगु सीकेगु जिमि नं अधिकार दु। अय्‌जुयाः छिं खँ कनेमाः धकाः जिं नं जोड बिया। जोड बिया। अले वय्‌कलं धयादिल, डिस्कसन बांलाक नि। आः जिं थन धायेत्यनागु चाहिँ छु धाःसा, आः वयाः झीसं छगू अभ्यास यायेमाःगु छगू थाय् धकाः धइगु चाहिँ छु का धाःबलय्, झीसं यायेमाःगु अभ्यास चाहिँ छु थें च्वं धकाः धाःबलय् चाहिँ, थौंथवय् थवंथवय्, मखु ला? थवंथवय् चाहिँ झी हाइकु च्वइपिं जक जूसां नं छगू कारखाना, वर्कसप यायेगु, मखु ला? हाइकु च्वइपिं जक वर्कसप यानाः जिं थ्व धायेत्यनागु, मखु ला? फुक्कं च्वयेगु धकाः धया। नत्रसा ब्वनेबलय् दुने व मनुखं थुकी छु धायेत्यनागु? व हे लुके मते, जितः ला छ्यं स्याइ जुल, मखु ला? छ्यं स्याइ जुल। अले जिं मुना मुना तःथें वं च्वःगु खः ला मखु ला, व नं असिं जुइ जुल। अय्‌जुयाः व स्तर थकायेत चाहिँ झीसं चाहिँ छु धाःसा, समाजय् वयाः ब्वनेगु पाटो अलग हे जुल। ब्वने याये न्ह्यः झी झी हाइकुमित चाहिँ क्वथाय् दुने चाहिँ छु धाःसा न्ह्यागु नं धाये थ्याः, मखु ला? थवंथवय् च्वनाः चाहिँ जिं थ्व धायेत्यनागु, व मिले छाय् मिले मजू धकाः लुलाय् नं थ्याः, मखु ला? जिं थ्व धायेत्यनागु खँ लुलाय् नं थ्याः। तर चाहिँ छु का धाःसा, आः झीपिं चाहिँ छु धाःसा दारिदां धाःथें तुं, जिं च्वयेमाःगु च्वये धुन, आः पाठकपिन्सं छु खन धकाः खंकाः कायेगु धकाः चाहिँ अथे थ्यंक धायेगु लेभलय् चाहिँ झीपिं थ्यने धुंकूपिं चाहिँ मखु थें च्वं, मखु ला? व छगू तहलय् चाहिँ व अथे धयातःगु खः व। आः खय्‌त ला चाहिँ जिं न्ह्यागु हे धायेत स्वःसां तबि नं, मखु ला, जिं न्ह्यागु हे धायेत स्वये नं, जिं च्वयेमाःगु च्वये नं, छापय् जुइमाःगु छापय् जुइ धुंकल। आः थुइकूम्हय्‌सिनं मेथं थुइका काल, जिं छु याये फु त? व ला उयो अधिकारया खँ जुल, मखु ला? आः त बांलाः, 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 मखु ला? गुलिसित तुयुम्ह बांलाः, गुलिसित हाकुम्ह बांलाः, गुलिसित ग्वःगु मिखा बांलाः, गुलिसित चिमिसं मिखा बांलाः, मखु ला? आः बांलाःया परिभाषा ला मरु। अय्‌जुयाः वं गुकथं बांलाः काल, मेपिन्सं गुकथं बांलाः काइ धइगु ठेगाना ला मरु। अय्‌जुयाः चाहिँ पाठकया जिम्मेदारी ला खः। अय्‌सां तबि नं लेखकया नं थथे धायेत्यनागु धकाः धइगु छगू जिम्मेदारी चाहिँ दु। मखु ला, अय्‌जूगु कारणं यानाः झी अभ्यास याइपिन्सं नं चाहिँ छु धाःसा, गुलि तक चाहिँ छु का धाःबलय् चाहिँ सामञ्जस्य तयाः चाहिँ व शब्दयात दुरूह जुल ला मजुल ला, शब्द तयेगु पाय्‌छि जुल ला मजुल ला, थवंथवय् पासापिं बिचय् चाहिँ सल्लाह यायेगु दिं गुबलय् वइ धकाः चाहिँ जितः नं छगू चाहिँ व अभ्यास यायेगु दिं नं हयेमाः धकाः मतिइ वनाच्वंगु ला। आः जिं चिहाकः याये। आः जिं धायेमाःगु खँ धाये मखु ला। अले जिं थन चाहिँ, जिं च्वयातःगुलिं दुने थ्व छपु चाहिँ वय्‌कलं ल्ययातःगु खँ छु, तुयु पु नं ल्यं जुइमाःगु, किताबय् तुयु पु नं तल, आः वय्‌कलं खंकादिल का, छु धाइ व, आनन्द जोशीं खंकादिल का। मिलाकु दल आकाशय्, मिलाकु दल आकाशय् जः धू जुल। मिलाकु दल आकाशय् जः धू जुल, सर्ग अझं थी। सर्ग अझं थी धकाः जिं धयागु का। जितः थ्व थःथः यःगु हाइकु जुल ला। आः हाइकु च्वयेमाः धाःगु, नां तयेमाः धाल, लिस्टय् नां तके नं मखं, च्वये नं मखं। थौं बहनी तिनि थ्व सफू चाहिँ जिं ब्वने माःगु दु, छकः ब्वने ब्वने। फुसा च्वये, मफुसा देखा जायेगा धइबलय् थन चाहिँ छकः निकः दासि वइगु, मखु ला। आः व ढंग दुसां मदुसां जिं छकः ब्वना न्यंके। फकंया हलय् लःफुतिं च्वय् च्वय् धाल। फकंया हलय् लःफुतिं च्वय् च्वय् धाल, ओ, जि मोती। फकंया हलय् लःफुतिं च्वय् च्वय् धाल, ओ, जि मोती। अले अनं वयाः छपु च्वय् छु जा। मिला, छ आकाशय् थिनाच्वन जः जुयाः। मखु ला। मिला, छ आकाशय् थिनाच्वन जः जुयाः जिं धरतीं स्वया। मिला, छ आकाशय् थिनाच्वन जः जुयाः जिं धरतीं स्वया। थुकियात भचा पृष्ठभूमि मेगु छपु जक धाये नि ला। व छगू पृष्ठभूमि व छु का धाःबलय् चाहिँ, सिम्बःसि धकाः धाइ नि। सिम्बःसि चाहिँ तांन्वःबलय् सइ ह्याउँसे च्वंक वइ, हःछः मदुसां, मखु ला। अले चाहिँ सिम्बःसिगु चाहिँ व छु धाइ, व कपाय् थें च्वंक सल्लं चाहिँ सिम्बःसिगु व कपाय् थें च्वंक छु धाइ, व ब्वया वनाच्वनी नि। सिमल, मखु ला, व ब्वया वनाच्वनी, व धाये नं मवल जितः। अन धायेगु थाय् नं मरु, त आखः गः तयेगु थाय् नं मरु। जिं उइत व पिक्चर लुमंकाः छगू च्वयागु का। छाय्‌गु निबलय्, छाय्‌गु निबलय् सिम्बःसि ह्याउँसे वइ। मखु ला। छाय्‌गु निबलय् सिम्बःसि ह्याउँसे वइ, थः कपाः थें ब्वइ। थुलि धयाः जिं बिदा काये। आः जितः छगू समस्या छु दु धाःसा, थ्व हाइकुया कार्यक्रम जुइबलय् छकः ब्वनाः चाहिँ त्वःता वनीगु दु नि। आः गम्भीर पति चिज छकः ब्वनाः थुइके फइ ला? व छगू लाइन, निगू लाइन, स्वंगू लाइन त निकः स्वकः, निकः स्वकः धयाच्वनेमाः थें च्वं। अय्‌सा छकलं ब्वनाः, छकलं ब्वनाः त्वःता मदीत जिं इनाप यानाच्वना। छाय्‌धाःसा जिपिं उलि प्र्याक्टिस मदुनिपिन्त चाहिँ थुइकेत जिमित ठिक्कै थाकु। जिमिसं थुइका कायेत नं थाय् बियादिसँ धकाः हाइकुमिपिन्त जिं अनुरोध यासें थौं झायाच्वनादीपिं सकसितं थौं थ्व हलिं नेवाः चाहिँ छु, नेवाः हाइकु दिवस अले नेवाः हाइकु ख्यः व सातुवाकें गु मिलय् चलय् जुयाः थुगु गु कार्यक्रम ज्याझ्वः याये खन। थुकिं चाहिँ छगू थःगु माहौल क्रिएट जूगु दु। झीगु हाइकुया मनस्वां ह्वय्‌के खंगु दु। सकसितं लसकुस, हानं थथे थथे हे भाग्य चूलायेमा धकाः सकसितं दुनुगलंनिसें लसकुस यासें बिदा लिसुवाये। आपालं सुभाय् दु। थौं अन्तर्राष्ट्रिय हाइकु दिवस अप्रिल 17 खुन्हु झी थन नेवाः हाइकु वाचन ज्याझ्वः तयाः झी थन मुनाच्वनागु जुल। थन झी न्ह्यःने लुम्बिनी विश्वविद्यालय डिन सह प्राध्यापक डाक्टर माणिक रत्न शाक्यजु थन झायादीधुंकूगु दु। वय्‌कः नेवाः हाइकु ख्यःया सल्लाहकार नं खः। वय्‌कःयात आसन ग्रहण यायेत थन जिं इनाप याये। अथे वय्‌कःयात खादा न्यंकाः लसकुस यायेत जिं पासा विमला शर्माजुयात इनाप याये। आः ज्याझ्वः उलेज्या कथं चाहिँ जिं प्राध्यापक डाक्टर वज्रराज शाक्यजुयात जिं इनाप याये। अथे ग्वाहालिया निंतिं मय्‌जु रिता महर्जन व मिमला शर्माजुयात जिं इनाप यानाच्वना। थन त्वाःदेवा वालय् मत च्याकाः थौंया ज्याझ्वः विधिपूर्वक उलेज्या यायेत निंतिं जिं प्राध्यापक डाक्टर वज्रराज शाक्यजुयात इनाप यानाच्वना। थौंया ज्याझ्वः नेवाः हाइकु ख्यः व प्रतिभा समाजया मंकाः ग्वसालय् न्ह्यानाच्वंगु खः। थुगु सातो आकि इतो स्मृति भवनसं थौं न्ह्यानाच्वंगु जुल। आपालं आपाः सुभाय् दु। आपालं आपाः सुभाय् दु प्राध्यापक डाक्टर वज्रराज शाक्यजु, वय्‌कः प्रतिभा समाजया नायः नं खः। आः ज्याझ्वःया बारे छुं न्ह्यब्वयादीत थन झी नेवाः हाइकु ख्यःया नायः भाजु सुरेश प्रधानजुयात जिं थन ब्वनाच्वना। सुभाय् पूर्णिमाजु, नेवाः हाइकु ख्यःया दांभरि नं जुयादी वय्‌कः। थौं अन्तर्राष्ट्रिय हाइकु दिवस अप्रिल 17 या लसताय् झीसं नेवाः हाइकु वाचनया ज्याझ्वः थन न्ह्याकाच्वना। थौंया थ्व सभाया हनेबहःम्ह नायः प्राध्यापक डाक्टर वज्रराज शाक्यजु, अथे हे तुं वय्‌कः प्रतिभा समाजया नं नायः जुयादी। अथे हे तुं डायसय् च्वनादीपिं हनेबहःम्ह समीक्षक एवं नेपालभाषा एकेडेमीया भाइस चान्सलर डाक्टर पुष्पराज राजकर्णिकारजु, अथे हे तुं नेवाः हाइकु ख्यःया सल्लाहकार भाजु डाक्टर माणिकरत्न शाक्यजु, वय्‌कः लुम्बिनी विश्वविद्यालय डिन नं जुयादी, सह प्राध्यापक नं जुयादी। अथे हे तुं प्रतिभा समाजया हनेबहःम्ह छ्याञ्जे भाजु किरण नरसिंह शाक्यजु, नापं नेवाः हाइकु ख्यःया कानुनी सल्लाहकार भाजु किरण शाक्यजु, अथे हे तुं अतिकं हनाबना तयेमाःपिं नेपालभाषा मंकाः खलः यलया पूर्व नायः जुनुन दाइ नं जिं खनाच्वनागु खः। अथे हे तुं विराट नेपालभाषा साहित्य सम्मेलन गुथिया नायः भाजु महेन्द्र गोपाल कर्माचार्यजु नं दी। अथे नापनापं थन जिं अतिकं हनेमाःपिं नेपाल एकेडेमीया थाय्‌भू पत्रिकाया सम्पादक जुयादी बदन शर्माजु, वय्‌कःयात नं लसकुस यानाच्वना। थथे धासें जि सकसित नं हानं छकः लसकुस यासें जिं छुं छुं खँ धायेमाःगु ताय्‌काः चाहिँ थन खँ धायेगु तातुनाच्वना। दकलय् न्हापां थौंया थ्व ज्याझ्वलय् छिकपिं झायादिल, जिमिगु हौसला अप्वय्‌का बियादिल। उकिया निंतिं छिकपिं सकसित नं हनाबना तयाच्वना। थ्व धासें थौंया ज्याझ्वःया बारे छुं छुं खँपु न्ह्यब्वयेगु जिं कुतः याये, व छिकपिनिगु अनुमति नं कयाच्वना। नेवाः हाइकु ख्यःया फेसबुक पुचः अथवा ग्रुप, नेपाल सम्बत 1140 तछलागा एकादशी, जुन 17, असार 3, बुधबारनिसें न्ह्याःगु दु। म्हिगः नेपाल सम्बत म्हिगःया दिं तक, नेपाल सम्बत 1145 चौलागा तृतीया बुधबार तक थुगु पुचलय् 2616 वं दुजः जुयादी धुंकूगु न्ह्यइपुगु छकः छिकपिन्त न्यंकाच्वना। थुपिं मध्ये नियमित कथं वाःया किपा व मेमेगु हाइकु ख्यःया अनलाइन ज्याझ्वलय् हाइकु पोस्ट याना वयाच्वनादीपिं हाइजिनपिं नियम सिबें अप्वः हे सं दु। जिमिगु थौं तकया 2765 न्हु, अर्थात् 4 दँ व 10 लाया यात्राया दुने थीथी कथंया ज्याझ्वः न्ह्याका वयाच्वनागु छिकपिन्सं स्यूगु हे जुल। थुकी हनेबहःपिं समीक्षकपिं, समालोचकपिं, साहित्य प्रेमीपिं, अले हाइजिनपिनिगु हःपाः, सल्लाह सुझाव लिसें आर्थिक, भौतिक, बौद्धिक ग्वाहालि दयाः जिपिं थौं तक न्ह्यानाच्वने फुगु खः। थज्याःगु ग्वाहालि लिपा लिपा नं दया हे च्वनीगु भलसा कयाच्वना। थौंनिसें जिमिसं अन्तर्राष्ट्रिय हाइकु दिवस अप्रिल 17, International Haiku Poetry Day April 17, Nepal भाषा साहित्य ख्यलय् साहित्य थपु यायेत न्ह्यानाच्वंगु मेगु छगू संस्था, अझ नं धायेगु खःसा परिष्कृत कथं हाइकु साहित्य विधा नाप सःतीगु संस्था नाप जानाः सहकार्य यानावनेगु ग्वसाः ग्वयेगु ज्या न्ह्याकागु जुल। थौंकन्हय् नेपाल भाषा मंकाः खलः यल नाप जानाः हाइकु दिवस, अन्तर्राष्ट्रिय हाइकु दिवस हनागु जुलसा थुगुसी प्रतिभा समाज नाप जानाः न्ह्यानाच्वंगु जुल। थज्याःगु सहकार्य ज्या न्ह्याकातुं वनेगु जिमिगु तातुना जुल। थुकिं यानाः आर्थिक, भौतिक, बौद्धिक आदि स्रोत साधनया उपयुक्त संयोजन जुइगु व ज्याझ्वः ताःलाकेया निंतिं स्रोत शक्ति एकीकृत जुइगु अपेक्षा यानाच्वना। लिपा लिपाया दँय् नं थथे हे सहकार्यया संयोजन जुयावनीगु भलसा कयाच्वना। नेपाल भाषा साहित्य ख्यःया सकतां विधाया गतिविधि म्हो जुयावनाच्वंगु महसुस सकसियां यानाच्वंगु हे जुल। न्हूगु पुस्तायात नेपाल भाषा साहित्य ख्यःया सकतां विधाया गतिविधि म्हो जुयाच्वंगु महसुस सकसियां याना वयाच्वंगु खःसां न्हूगु पुस्तायात झीगु साहित्य ख्यलय् दुतिने मफयाच्वंगु हे मू हाथ्या खः थें ताय्‌काच्वना। थज्याःगु हे हाथ्या नेवाः हाइकु विधाय् नं मदुगु मखु। अथेसां मेमेगु साहित्य विधा सिबें थुगु विधाय् न्हूगु पुस्ताया साहित्यकारपिं पिलु वयाच्वंगु खने दु। थुकी उमेरया हद जक मखु, साहित्यया विधाय् न्ह्याः वयाच्वंगु जिमिसं खंकाच्वना। उकिं थुगु नेवाः हाइकु विधाया थपु यायेया निंतिं झीके दुगु सकतां कथंया क्षमता सदुपयोग अभिवृद्धि याना वनेमाःगु खने दु। थुकियात छिकपिं सकलसिगु सदाशयता व सकतां कथंया ग्वाहालिया आशा यानाच्वना। थौंया अन्तर्राष्ट्रिय हाइकु दिवस अप्रिल 17, International Haiku Poetry Day April 17 या लसताय् न्ह्याःगु थुगु नेवाः हाइकु वाचन ज्याझ्वलं नेवाः हाइकुया सर्वाङ्गीण विकासया अभियानय् तःसा हःपाः दइगु भलसा कासें जिं जिगु निकू सकू हाइकु थन ब्वनेगु बचं कयाच्वना। सुरेन दाइनं थें थःगु छकू हाइकु ब्वनाः जिं मेगु हाइकु ब्वने। सुरेन दाइयात छगू सुझाव, मेपिनिगु हाइकु ब्वनेबलय् फलाना फलानाम्हेसिं धइगु सका अझ उपयुक्त जुइ थें च्वं। जिं स्वकू हाइकु थथे ब्वने त्यना। सुपाँय्‌या द्वन्द्व, क्वलखां सर्गः जाल। सुपाँय्‌या द्वन्द्व, क्वलखां सर्गः जाल, न्हवंपुन्हि न्ह्याः। सुपाँय्‌या द्वन्द्व, क्वलखां सर्गः जाल, न्हवंपुन्हि न्ह्याः। मेगु, मांया मतिना, नसा त्वसां फाकुल, भुतू खँ वल। मांया मतिना, नसा त्वसां फाकुल, भुतू खँ वल। मेगु, मांया मुलःपाः, तिरिया अलिङ्गन, भाजुं कुनल। मांया मुलःपाः, तिरिया अलिङ्गन, भाजुं कुनल। सुभाय्। आःयात छिकपिं नाप जि बाये। सुभाय्। आपालं सुभाय् दु। नेवाः हाइकु ख्यःया नायः भाजु सुरेश प्रधानजुयात। आः हाइकु ब्वनेगु पाः वःगु दु। छसिं कथं जिं थन ब्वनेत सःते। दकलय् न्हापां छाउनी, येँ छाउनीपाखें उर्मिला डंगोलजुयात थन ब्वनाच्वना। जिं न्हाचः नं धायेधुनागु खः, सुयां नं थन हाइकु डाउनलोड यानाः हयेत जिं इनाप यानागु खः। थन तुयु दाइनं, सुरेश दाइनं छ्वयादी धुंकूगु दु। डाउनलोड मजूनिगु खःसा थन वाइफाई माःसा अन अंगःलिक वाइफाईयापट्टि व स्क्यान क्युआर तयातःगु दु, पासवर्ड नं दु। यानाब्यूसां ज्यू, अले थन तयारी जुयाः झायेत इनाप यानाच्वना। मय्‌जु उर्मिला डंगोलजु। अनं लिपा सुरेन्द्रलाल भुजु, ख्वपया सुरेन्द्रलाल भुजुयात तयारी अवस्थाय् च्वनादीत इनाप याये। ज्वजलपा फुक्कसित, जि उर्मिला डंगोलपाखें। जिगु हाइकु थुकथं दु। मिखाया ख्वबि, मिखाया ख्वबि खुसिबाः वः थें वन। मिखाया ख्वबि खुसिबाः वः थें वन, न्यताः पग्रक्क। मिखाया ख्वबि खुसिबाः वः थें वन, न्यताः कग्रक्क। वात भ्वय् बियाः, वात भ्वय् बियाः न्ह्यलं मचाल इलय्। वात भ्वय् बियाः न्ह्यलं मचाल इलय्, जुल याकःचा, जुल याकःचा। लँ स्वयाच्वना, लँ स्वयाच्वना लुमंकाः यजुयात। लँ स्वयाच्वना लुमंकाः यजुयात, ख्वः नुगः ज्वना। तिस्सिना मिखा, तिस्सिना मिखा ब्वब्व ल्वाका थः नाला। तिस्सिना मिखा ब्वब्व ल्वाका थः नाला, पूवंका आजु। लिचिल सुपाँय्, लिचिल सुपाँय् न्ह्यान्ह्याः वन न्हिलासु। लिचिल सुपाँय् न्ह्यान्ह्याः वन न्हिलासु। चक्कन ख्वाःपाः। सुभाय्। सुभाय् दु हाइजिन मय्‌जु उर्मिला डंगोलजु। अथे हे मेम्ह हाइजिन सुरेन्द्रलाल भुजु, ख्वपया सुरेन्द्रलाल भुजुयात ब्वनाच्वना। वय्‌कः झाइ मदिल खः। समन्त श्रेष्ठ। सीता पाइला येँपाखें समन्त श्रेष्ठ, समन्त श्रेष्ठजु नं झाइ मदिन थें ताल। सजना बज्राचार्य दी, समन्त, थन न्ह्यःने झायेत इनाप याये। हाइजिन भाजु समन्त श्रेष्ठपाखें हाइकु न्यने। अनं लिपा सजना बज्राचार्य। वय्‌कलं मझाःनिगु जूसा रुक्मिणी अमात्यजुयात लँ च्वनादीत इनाप याये। रुक्मिणी अमात्य, वय्‌कः थौंकन्हय् बेल्जियमय् दुगुलिं वय्‌कः थन रिता महर्जनजुं ब्वनाः न्यंकादी। लँ च्वनादिसँ। आः न्यने हाइजिन भाजु समन्त श्रेष्ठजुपाखें हाइकु। ज्वजलपा सकसित, जिगु हाइकु ब्वने। पालिजा स्वां धति मुस्का चान्हय् न्यंमरु ब्यां सः। पालिजा स्वां धति मुस्का चान्हय् न्यँ मरु ब्यां सः। छपु जुल। वर्षाया क्रोध, वर्षाया क्रोध खुसिया ताण्डव नृत्य, वर्षाया क्रोध खुसि ताण्डव नृत्य जंगल मिनो। मेगु, हिंसा पाप खः, हिंसा पाप खः, शाकाहारी हसना जनता लोगी। हिंसा पाप खः, शाकाहारी हसना जनता लोगी। मेगु, युद्धया सः थ्व, युद्धया सः थ्व, झंगःपंक्षी पलायन, लय्ताः ब्याधा। युद्धया सः थ्व, झंगःपंक्षी पलायन, लय्ताः ब्याधा। मेगु, मनूत तःमि, मनूत तःमि ल्याःचाः मदु दांप्वःया, मनूत तःमि ल्याःचाः मदु दांप्वःया भिखारी नुगः। सुभाय्। सुभाय् दु हाइजिन भाजु सामन्त श्रेष्ठजुयात, अथे सजना बज्राचार्यजु झायादी धुंकूगु जूसा ब्वनाच्वना। मखुसा वय्कःयात लं च्वने। आः रुक्मिणी अमात्य भेलाछेँ यल, वय्कः थौंकन्हय् बेल्जियमय् दी। वय्कःया हाइकु थन ब्वना न्यंकेत जिं रिता महर्जनजुयात ब्वनाच्वना। अथे मेम्ह रिता देवी प्रधान जोशीजु, वय्कः सान फ्रान्सिस्को क्यालिफोर्निया दु अमेरिका। वय्कःया हाइजिन ब्वना न्यंके निंतिं जिं विमला शर्माजुयात नं थन तयारी अवस्थाय् च्वनेत इनाप याये। आः ब्वने रिता महर्जनजुपाखें रुक्मिणी अमात्यजुयागु हाइकु। ज्वजलपा। थौं रुक्मिणी ततायागु पति जिं हाइकु थन वाचन यायेत्यना। तताया हाइकु थथे दु। मर्म दुसुगु भद्रगोल दबुलिइ, मर्म दुसुगु भद्रगोल दबुलिइ तनाच्वं लक्ष्य। मर्म दुसुगु भद्रगोल दबुलिइ तनाच्वं लक्ष्य। निगूगु। अदृश्य दुघाः, अदृश्य दुघाः स्वस्वथाय् कुति सःथ्व, अदृश्य दुघाः स्वस्वथाय् कुति सःथ्व आश जक ल्यं। अदृश्य दुघाः स्वस्वथाय् कुति सःथ्व आश जक ल्यं। स्वंगूगु। चक्रव्यूह थ्व, चक्रव्यूह थ्व आशाकुति ल्वाभःत, चक्रव्यूह थ्व आशाकुति ल्वाभःत मांया नुगः ख्वः। चक्रव्यूह थ्व आशाकुति ल्वाभःत मांया नुगः ख्वः। प्यंगूगु। अद्भुत ख्यः, अद्भुत ख्यः प्यखेरं हिनाः थःत, अद्भुत ख्यः प्यखेरं हिनाः थःत ल्यनाच्वं कर्म। अद्भुत ख्यः प्यखेरं हिनाः थःत ल्यनाच्वं कर्म। न्यागूगु। थीथी, थीथी न्ह्याबुखं, थीथी न्ह्याबुखं सभ्यता धय्धय् जूगु, थीथी न्ह्याबुखं सभ्यता धय्धय् जूगु प्वः घमण्डया। थीथी न्ह्याबुखं सभ्यता धय्धय् जूगु प्वः घमण्डया। सुभाय्। आपालं सुभाय् दु रिता महर्जनजुयात। आः रिता देवी प्रधान जोशीजुया हाइकु न्यंके निंतिं जिं विमला शर्माजुयात थन ब्वनाच्वना। अनं लिपा हानं पाः वःगु दु खुमलटार यलया हाइजिन मय्जु रिता महर्जनजुयागु। ज्वजलपा सकसितं। जिं थौं रिता देवी प्रधान दिदीयागु चाहिँ हाइकु ब्वनेत्यनागु दु। वय्कः थौंकन्हय् क्यालिफोर्निया अमेरिकाय् दी। वय्कःया न्हापांगु हाइकु थथे दु। मुसुं न्हिल व, मुसुं न्हिल व, मनय् जिगु स्वां ह्वल। मुसुं न्हिल व, मनय् जिगु स्वां ह्वल, मिखा ल्वात स्यू। मुसुं न्हिल व, मनय् जिगु स्वां ह्वल, मिखा ल्वात स्यू। निपुगु। झंगः ब्वल का, झंगः ब्वल का, मन धाःसा मब्वः का, मन धाःसा मब्वः का, उखें द्यात का। झंगः ब्वल का, मन धाःसा मब्वः का, उखें द्यात का। आः स्वंगूगु। कलमं च्व हँ, कलमं च्वहं, मिखां क्वथीक स्वहं। कलमं च्वहं, मिखां क्वथीक स्वहं, म्हुतुं हालाच्वँ, म्हुतुं हालाच्वँ। आः प्यकूगु। लः त्वनेमाल, लः त्वनेमाल, कथु गनाः इइपं, कथु गनाः इइपं, लः मवःहिति। लः त्वनेमाल, कथु गनाः इइपं, लः मवःहिति। आः न्याकूगु। पिहां मवः द्यः, पिहां मवः द्यः, तालं ग्वयातल जः। पिहां मवः द्यः, तालं ग्वयातल जः, कोरोनाया ख्यः। पिहां मवः द्यः, तालं ग्वयातल जः, कोरोनाया ख्यः। सुभाय्। आपालं आपाः सुभाय् दु विमला शर्माजुयात। आः हाकनं ब्वने रिता महर्जन, खुमल कार्यालय, थःगु हे हाइकु ब्वनेत। अनं लिपा हाइजिन मय्जु रिता महर्जन, किपूया हाइजिन मय्जु रिता महर्जनजुयात लँ च्वनेत इनाप याये। हाकनं छकः सकलसित ज्वजलपा। थौं अन्तर्राष्ट्रिय हाइकु ख्यःया दिवसया लसताय् हाइकु ख्यःया दुजः जि रिता महर्जनपाखें सकलसित ज्वजलपा। थौं जिगु थ्व हाइकु चाहिँ नि थुइकेत भतिचा छुं कथंया जिं धयाच्वना। थ्व चाहिँ नि झी विद्युत प्राधिकरणं उखुन्हुनिसें जुन गडबड जुइच्वन, अकेया विधासय् कयाः जिं थ्व च्वयेगु जुल। हाइकु थथे दु। नसंचा इलय्, नसंचा इलय् खिचात उयाहल, नसंचा इलय् खिचात उयाहल, द्यः बिसिमाल। नसंचा इलय् खिचात उयाहल, द्यः बिसिमाल। निगूगु। खिउँसे च्वंगु ई, खिउँसे च्वंगु ई जः वल झःझः धाः दे। खिउँसे च्वंगु ई जः वल झःझः धाः दे, सूर्द्यः खः ला व? खिउँसे च्वंगु ई जः वल झःझः धाः दे, सूर्द्यः खः ला व? न्ह्याक्व हे दु दा, न्ह्याक्व हे दु दा सर्गतय् नगुया ल्याः, न्ह्याक्व हे दु दा सर्गतय् नगुया ल्याः, सूर्द्यः छम्ह गाः। न्ह्याक्व हे दु दा सर्गतय् नगुया ल्याः, सूर्द्यः छम्ह गाः। गुलि सिकिस्त। ए, थ्व प्यंगूगु। गुलि सिकिस्त, चाकः मत नं सित। गुलि सिकिस्त, चाकः मत नं सित, दुसि फसं। गुलि सिकिस्त, चाकः मत नं सित, दुसि फसं। न्यागूगु। बांलाःगु स्वां, बांलाःगु स्वां थ्वया यंकल कतःया, बांलाःगु स्वां थ्वया यंकल कतःया, ख्वबि हाः मिखां। बांलाःगु स्वां थ्वया यंकल कतःया, ख्वबि हाः मिखां। सुभाय्, जय मांभाय्। आपालं सुभाय् दु हाइजिन मय्जु रिता महर्जनजुयात। अथे मेम्ह रिता महर्जन ब्वने, किपू येँया हाइजिन मय्जु रिता महर्जनजुयात। अनंलिपा लँ च्वने म्हुतु येँया मय्जु रेणु श्रेष्ठ। झीसं थौं थ्व हाइकु ब्वनेगु चाहिँ झी अंग्रेजी अल्फाबेट ABCD या लिकतं ABCD न्ह्यःने मखु कि, ल्यूने नं मिले याना, सिरियल मिले याना तयागु खः, उकथं ब्वनागु जुल। अथे झीसं थ्व हाइकु नं सुनां सुनां ब्वने दइ धइगु ला थ्व ब्वने धुंकूगु हे खः। चैत्र 23 गते चान्हय् 12 बजे तकया भित्रय् दुथ्यंगु 10पु हाइकु मध्ये न्यापु झी तुइलाइ नं ल्यय् कमिटिं ल्यःपति हाइकु जक ब्वना न्यंकेगु यानातयागु रुल्स दय्कातयागु जुल। आः झीसं हाइजिन मय्जु रिता महर्जनजुपाखें हाइकु न्यने। सुभाय् देछानाच्वना। अन्तर्राष्ट्रिय हाइकु दिवसया लसताय् सकलसित जिगु नं दुनुगलंनिसें भिन्तुना दु। थ्व न्यागू हाइकु न्यनेगु पाखे वने जिं। थ्व लसय् जिं कुतः यानागु दु सदां थें। तर तसकं थःम्हं लय्ताःसां लुँ नं मन्यं, मिले याना यंकेगु। न्हापांगु। मिसा जीवन साबुन ज्वःथें हे जुल। मिसा जीवन साबुन ज्वःथें हे जुल। छत्ति ल्यं मन्त, छत्ति ल्यं मन्त। मतिनाया चिं अबोध शिशुया मां, मतिनाया चिं अबोध शिशुया मां, म्हसीका फ्वन, म्हसीका फ्वन, मतिनाया चिं। ह्वःगंगु नुगः परके सःसा गुलि ज्यू। ह्वःगंगु नुगः परके सःसा गुलि ज्यू। ह्वःगंगु लं थें, ह्वःगंगु लं थें, ह्वःगंगु नुगः। सकसिया थन ख्वाःपाः दुने मेगु ख्वाः। सकसिया थन ख्वाःपाः दुने मेगु ख्वाः। म्हसीके थाकु, म्हसीके थाकु। सकसिया थन। हाःगु स्वां जुल, देछाये जिल नं छि हे। हाःगु स्वां जुल, देछाये जिल नं छि हे। सितिकं वन, सितिकं वन। सुभाय्। यइपुगु सलय्, यइपुगु लसय् तसकं यइपुक न्यंकादिल हाइकु म्ये। झी गर्व ताय्‌केमाः, छम्ह बहुप्रतिभाशाली हाइजिन झीत थुइ दयाः। वय्‌कः हाइकु नं थें म्ये नं जुइ खनी धकाः वय्‌कःया न्हापा सिडी छगू विमोचन जूबलय् नं जिं न्यनाः तसकं लय्‌ताःगु खः। आपालं आपाः सुभाय् दु मय्‌जु रिता महर्जनजुयात। अथे आः भाषण बी सःपिन्सं हाइकु भाषणया कथं न्यन धाःसा गथे जुइ ले, व ला म्ये थें जुइ, तर म्ये चाहिँ तसकं हे यइपुक बांलाः खनी ला। आः थःगु, झी हाइजिन मिसापिं मध्ये छम्हेस्यां, अले मिजंपिं मध्ये हाइजिनपिं मध्ये छम्हेसिनं थःगु नुगः खँनिसें भिन्तुना देछाये निंतिं झीसं थन ग्वसाः ग्वयातयागु जुल। उकिसिनं झीसं थन छम्ह भाग्यमानीम्ह दाय्, झी हाइजिन मय्‌जु मिलन शाक्यजुयात ल्ययागु जुल। वय्‌कःया बचं कथं वय्‌कःयात थःगु नुगः खँनिसें थःगु हाइकु नं थ्व हे इलय् ब्वनादीत नं जिं थन ब्वनाच्वना। मय्‌जु मिलन शाक्यजु। अनं लिपा रेणु श्रेष्ठ, रेणु श्रेष्ठ पलख लं च्वनेत जिं इनाप यासें जिं मिलन शाक्यजुयात निं ब्वनाच्वना। ज्वजलपा, हनेबहःपिं दासि सकलसित व हाइजिन पासापिं सकलसित नं ज्वजलपा। दक्वसिबें न्हापां ला थ्व अन्तर्राष्ट्रिय हाइकु दिवसया उपलक्ष्यय् सकल हाइजिन पासापिन्त लुमंगु मतिना भिंकामना यानाच्वना। अले जितः हाइकुया बारे छुं भचा नवाये धयादीगुलिं जिं नं खुसी ताः, थुकिया लागि अवसर बियादिल, सुभाय् बियाच्वना। हाइकुया सुरुवात गुकथं जुल धाःसा जितः थःगु खँ छकः नं तये मास्ति वल खः। जि दक्वसिबें न्हापां खयेत ला हाइकु धइगु जि छुं हे मस्यूम्ह खः। हाइकु ब्वना, मेपिन्सं हाइकु च्वयेबलय् ला जि गय् चिहाकःगु चिनाखँ धकाः जक थुइकाच्वना मला। लिपा जुनिसें जस हाइकुया सफू छम्ह निम्हय्सियां च्वःगु खनाः जितः नं च्वये मास्ति वल। अले दक्वसिबें न्हापां जितः सुरेन दाइ थन न्ह्यःने दुने जितः सुरेन दाइ नां काये मास्ति वल। सुरेन दाइयात जिं हाइकु गथे यानाः च्वये, थ्व हाइकु खः ला धकाः न्यने, न्ह्यालाःपिन्सं नं हाइकु च्वये फइ ला, न्ह्याखें कविता थें खः ला धयादिल, वय्कलं जितः आःतक नं लुमंनि। अले लिपा विमल दाइ पासा जूगुलिं जितः विमल दाइनं झीगु हाइकु छगू निगू सफू वय्कलं बियादिल चाहिँ हाइकु च्वयेगु प्रेरणा बियादिल। अनंलि जिं हाइकु च्वया, हाइकु 50-60 वटा, 70 वटा जति हे च्वया। अले वय्कलं हाइकु स्वये साथ कि वय्कलं जितः इन्द्रमाली सर नापलाके बिल। अले इन्द्रमाली सरं चाहिँ हाइकु स्वये साथ कि वय्कलं चाहिँ, छि चाहिँ हाइकु च्वयेबलय् जे होस् पलाः न्ह्याक्व तसकं बांलाः, हाइकु हाइजिन, मिसापिं हाइजिन धाइपिन्त हे मरुनि। आः अखुन्हु ईश्वरमाया श्रेष्ठ चाहिँ वय्कलं हाइकु किताब छगू पिकाःगु दु। आः मिसातय् मध्यय् छि चाहिँ सेकेन्ड लाइ, छिसं यक्व हे कुतः यानाः चाहिँ जे होस् हाइकु पिकानादिसँ धाःबलय् जिं चाहिँ आः सछिपु दय्कल ला जिं अवश्य पिकाये, आः थुके ल्यय् सछिपु दय्के धइ, वय्कलं चाहिँ मानय् मजू, 50 वटा जूसां ज्यू का, आः हे पिका, आः हे पिका धयादिल। वय्कःया प्रेरणा स्वरूप जिं चाहिँ हाइकु सफू छगू पिकया। अथे नं सुथया फसु धाःगु हाइकु, 65-66 साल थें च्वं ला। अले वय्कलं जितः हरेक सालय् जे होस् हाइकु च्वयेत एकदम प्रेरणा याइ, फोन नं याइ, मिलन जि थ्व कार्यक्रमय् झासँ, थन वा, अन वा धइ, तर जिं समय बी मफयाः नं खः, तर वय्कः नाप चाहिँ छकः निकः नापलाइबलय् कार्यक्रमय् वनेबलय् वय्कलं यक्व प्रेरणा बियादी। वय्कलं मदये धुंकल, अय्सां लुमन्ति चाहिँ वय्कः यक्व हे दइ। जितः धायेमास्ति वः, हाइकुया सुरुवात जिं धया, वय्कःपिन्सं जिं खःसा नं जितः हाइकु च्वयेबलय् जिं गथे यानाः अध्ययन याना धइगु नं छकू जा न्यने। हाइकु च्वये धायेवं च्वये सइ चिज ला पक्का हे मखु। हाइकु तसकं हे थाकु खः, जिं नं मनन याना। अथे जुयाः जिं चाहिँ हाइकुया विषयलय् जिं इन्डियनतय्सं च्वयातःगु हाइकु नं ब्वना। हाइकु धाःगु छु खः धयागु व नं स्वया। अले अंग्रेजी नं छगू निगू नं स्वयागु दु। अले नेपाली हाइजिन स्वया, झी नेवाःतय् हाइजिन स्वया, थ्व फुक्क स्वयेबलय् चाहिँ अले भतिभति थःत ए हाइकु धाइ ला थथे जुइमाः खनी जिं। मनूत गुलिस्यां किरेजी धाइ, किगो धाइ, बिम्ब धाइ, मनूतय्त छ्यंस्यां थ्व खँ छाय् धयाच्वन धकाः मनूतय्त लगे नं जुइ। तर झीसं हाइकु च्वयेबलय् चाहिँ थ्व किगो खः, किरेजी खः धकाः धयाच्वनेमाः, वास्तवय् अन हे धयाच्वनी खनी। थ्व किगो, किरेजी धाःबलय् जापानिज वर्ड खः। तर नेपाली वर्डय् तःगु जूसा थ्व पक्का नं मनूतय्त हाइकु धइगु थथे यानाः च्वयेगु खः धकाः चाहिँ च्वयेत चाहिँ अःपुइ थें जिं ताल ला। किगो धइगु ला जापानिज भाय् खः। थुइत प्राकृतिक वर्ड धकाः शब्द, खँग्वः धकाः धाःगु जूसा तसकं हाइकु च्वयेत अःपुइ थें जितः फिल जू नि थ्व। हाइकु च्वयेबलय् धइगु झीसं विशेष यानाः चाहिँ हाइकुयात प्रकृति नाप स्वापू तयाः यायेमाः धकाः यक्वसिनं नं धाःगु दु। अले थ्व जितः नं तसकं हे यःगु खः। प्रकृतियात स्वापू तयेबलय् जितः च्वये नं अःपु खः। तर थ्व हे किगो का, छु, किरेजी धाइ, किगो धाइ, थथे यानाः चाहिँ थ्व लिसे स्वापू यानाः वनीबलय् चाहिँ जितः थाकु हे खः। तर च्वयावने धाःसा चाहिँ अःपु, छाय्धाःसा बिम्ब धाइबलय् झीसं बिम्ब धकाः झीसं धयाच्वनीबलय् व बिम्ब धाःगु छु धाःगु छु धाःगु थुइ मखु। बिम्ब धाःगु निगू दइ हाइकुलय्, छगू ताःहाकःगु दइ, छगू चिहाकःगु दइ। अले आः हाइकु च्वयेबलय् ला 15गू वर्ण दइ खः, स्वंगू पंक्ति दइ खः। च्वयेगु पंक्ति व निगूगु पंक्ति च्वयेबलय् चाहिँ अन हे छगू बिम्ब जुइ, अले तेस्रो चाहिँ निगूगु बिम्ब जुइ। गुगुति चाहिँ न्हापांगु निगूगु बिम्ब चाहिँ छगू विषयवस्तु वर्णन यानाच्वंगु विषयवस्तु दइ अन। अले तेस्रोगुलिइ चाहिँ झीत वर्णन यानातःगु विषयवस्तुया। धायेबलय् अघिं बिम्ब धकाः धयाच्वनेमाः, झीसं हाइकु च्वयेबलय् चाहिँ थुके स्पष्ट हे खने दइ जुल। अले किगो नं, किगो मदय्कं हाइकु च्वये मफु नं खः, जिं नं चाः, जितः नं किगो मदइबलय् चाहिँ थ्व हाइकु गय् यानाः, गथे यानाः च्वये, गथे यानाः च्वये, अनेक खँ दयाच्वनी, तर जिं वयात व्यक्त याये फइ मखु। थ्व किगो धाइ अथवा, तर थ्व किगो धकाः मधासे प्राकृतिक खँग्वः धकाः धाःगु जूसा जितः यःगु थें नं प्राकृतिक खँग्वः थुकथं धाःगु जूसा चाहिँ च्वय्‌पिन्त अःपुइ थें ताः। अले मेगु जुल आः किरेजी धायेबलय् नं आः थ्व नं अथे हे खः, न्हाचः बिम्ब छ्यले थें स्वयां खः थ्व नं। निगू दिपाः वःगु जुल ला हे थुइत किरेजी धाइगु खः नि मला। तर जापानिज खँग्वः जूबलय् झीत न्ह्याक्व धाःसा नं व दिमागय् दुहां नं मवं खनी का। छकः निकः झीसं ब्वनातये धुन, च्वयातये धुन जूसां नं, न्यनातये धुन जूसां नं हानं ल्वःमनी खनी व। अले मेपिन्सं किगो मदय्कं मज्यू, किरेजी मदय्कं मज्यू, बिम्ब माः धकाः थ्व धाइबलय् हानं झीपिं तने धुंकी। अले जिगु हाइकुलय् चाहिँ जि व कि व ग्व व छु ग्व धकाः मालेमाःगु अवस्था वइ। तर झीसं हाइकु च्वयेबलय् धइ, थ्व हाइकुया दुने दक्वं दयाच्वनी, बिम्ब नं दयाच्वनी, कि रे जि कि ग्व सकतां दयाच्वनी हला। जिं थुगु हिसाबं चाहिँ जितः थथे ताः। अले आः हाइकु ख्यलय् जि यक्व हे न्ह्यः, जि द्यने धुंकूगुपति सुरेश दाइपिं नं हाइकु ख्यलं चाहिँ जितः थनाब्यु धायेमाल। जि गुलि इन्द्रमाधव सर नाप तनाः जिं भति भति हाइकु च्वये धुंकूसां नं जि लिपा छकः तसकं बिचय् ग्याप हे जुल, जितः हाइकु च्वये हे मवः खः। आः लिपा वय्कःपिनिगु गुलि प्रोत्साहन धायेबलय् छु धाये, वय्कःपिन्सं यानाः चाहिँ जि थ्व थासय् हाकनं छकः हाइकु ख्यलय् चाहिँ जितः हानं दुहां वयेगु जितः मौका दत, अध्ययन यायेगु मौका दत। थौं छिकपिन्थाय् न्ह्यःने थ्व थःगु मनया खँ तयेगु खँ नं अवसर नं दत। अय्‌जुयाः जिं हाइकु ख्यःयात हाकनं छकः भिन्तुना बी। अले थ्व हाइकु ख्यःयात जि आः थौंकन्हय् चाहिँ महिना महिना, न्हापांनिसें महिना महिना हे वयाच्वनीगु खः। आः थौंकन्हय् बन्द जूबलय् भतिचा न्वःमछिं ताल नि जितः ला। हाइकु ख्यः दीगु नं खः ला धकाः। तर न्हापा हाइकु च्वइपिं मनूत हे मरु, आः चाहिँ थुलि मनूत बढे जुया वये धुंकल। बढे जूगु अवस्थाय् ठ्याक्क हानं बिचय् ब्यूबलय् हानं हाइजिनपिं कम जुयावनी खः ला। ला व अवस्थायात छकः ध्यान तयाः हाइकु ख्यःयात छकः हानं, छु धाये, हाकनं छकः न्ह्याकादीत नं, दिपा मकासे न्ह्याकादीत नं इनाप यानाच्वना। अले आः जि नवाना जिगु जुन हाइकु विषयलय् हो, थ्व हाइकु चाहिँ आः थःम्हं च्वयेबलय् व जिं थुइकाइबलय् जिं गथे यानाः च्वल धकाः नं आः जिगु हाइकु ब्वना जिं छिकपिन्त थन चाहिँ याना बी धकाः जिं थःगु हाइकु थुकथं न्यंके। सर्गं क्वछि धर्तीं सौन्दर्य ब्वइ। सर्गं क्वछि धर्तीं सौन्दर्य ब्वइ, वसन्तया ई, वसन्तया ई। वा मचा इलय्, वा मचा इलय् ख्यः फल्चा न्हनावन। वा मचा इलय् ख्यः फल्चा न्हनावन, लँय्‌लँय्‌पु नेवाः। अले मेगु। ध्याचः दथुइ ह्वयाच्वन पलेस्वां। ध्याचः दथुइ ह्वयाच्वन पलेस्वां, मन सिचुसे। प्यंगूगु। सुथ बुइवं धर्तीं फयाकाल स्व। सुथ बुइवं धर्तीं फयाकाल स्व, प्रकृति लीला, प्रकृति लीला। अनं मेगु। स्वनिगः दुने छचाःखेरं देगःत। स्वनिगः दुने छचाःखेरं देगःत, मलू शान्ति जः। सुभाय्। आपालं सुभाय् दु हाइजिन मय्‌जु मिलन शाक्यजुयात। आः जिं ब्वने हाइजिन मय्‌जु रेणु श्रेष्ठजु। अनं लिपा पाः वइ, चागुइ येँया हाइजिन भाजु रासा, अनं लिपा रमिता बज्राचार्य मखं येँपाखें। आःयात ब्वने हाइजिन मय्‌जु रेणु श्रेष्ठ। जय श्री स्वना दिदी, अले थन झायादीपिं सकल दाजुकिजा तःधिकःपिं, ज्वजलपा। जिगु हाइकु थथे दु, दकलय् न्हापां। निरंकुश गुँ, निरंकुश गुँ, निरंकुश गुँ, प्याः निर्दोषया मिखा, प्याः निर्दोषया मिखा, खायुगु सत्य, खायुगु सत्य। निकूगु, मछिंगु व घाः, मछिंगु व घाः, मछिंगु व घाः, जीवनया भुखाचाय्, जीवनया भुखाचाय्, झन भीभी बाः, झन भीभी बाः। स्वकूगु, न्हाय्कं दसु, न्हाय्कं दसु, न्हाय्कं दसु, घुसु घुसु न्ह्याः बैस, घुसु घुसु न्ह्याः बैस, ककःचा ख्वाःपाः, ककःचा ख्वाःपाः। प्यकूगु, पतझर ई, पतझर ई, पतझर ई, वसन्तया बिलौना, वसन्तया बिलौना, भम्बला आतां, भम्बला आतां। न्याकूगु, मतिना रथ, मतिना रथ, मतिना रथ, फ्यासुम्ह व सारथी, फ्यासुम्ह व सारथी, धेचुल घःचा, धेचुल घःचा। सुभाय्। सुभाय् दु, हाइजिन मय्जु रेणु श्रेष्ठजु। अथे आः ब्वने भाजु रासा, हाइजिन भाजु रासा, वय्कलं झाया मदीनि थें च्वं। रमिता बज्राचार्यजुयात ब्वने, हाइजिन मय्जु रमिता बज्राचार्यजु। अनं लिपा लँ च्वने मय्जु दिव्या बज्राचार्य, जिं भतिचा अतःगाना थःगु पासय्, वय्कःपिन्त भतिचा ज्या मतिमगाः ज्या दु धाःगुलिं अनं लिपा दिव्या बज्राचार्य धुंकाः विमल प्रभा बज्राचार्यजुयात लँ च्वनेत इनाप याये। सुभाय् दु, ज्याझ्वः न्ह्याकामित। थन झायादीपिं हनेबहःपिं सकसित दुनुगलंनिसें ज्वजलपा याना। जिगु हाइकु थथे दु। खने मदु घाः, खने मदु घाः, ख्वये मफुगु मन। खने मदु घाः, ख्वये मफुगु मन, तज्याःगु नुगः। निकूगु थथे दु। बसन्त वल, बसन्त वल, रंगीन स्वांत ह्वल। बसन्त वल, रंगीन स्वांत ह्वल, लकस नस्वाः। स्वकूगु थथे दु। ह्याउँ गुलाब, ह्याउँ गुलाब मतिनाया प्रतीक। ह्याउँ गुलाब मतिनाया प्रतीक, जुयावन च्वाः। प्यकूगु थथे दु। चञ्चल मन, चञ्चल मन छंगु लुमन्तिं न्हिल। चञ्चल मन छंगु लुमन्तिं न्हिल, मतिना जुल। लिपांगु हाइकुं थथे दु। विदेश वन, विदेश वन, हिचःति हाय्कल। विदेश वन, हिचःति हाय्कल, मताः देय् ख्वःगल। सुभाय्। आपालं सुभाय् दु हाइजिन मय्जु रमिता बज्राचार्यजुयात। आः ब्वने हाइजिन मय्जु दिव्या बज्राचार्य। ज्वजलपा। जिगु न्हापांगु हाइकु खः। सुथं न्हापा नं हिलाच्वनी जि खनाः स्वांया मुखुचा। सुथं न्हापा नं हिलाच्वनी जि खनाः स्वांया मुखुचा। मेगु, वाउँ भुतु सर्गतय् स्वतन्त्र ब्वयाच्वनी गिद्धया मोज। वाउँ भुतु सर्गतय् स्वतन्त्र ब्वयाच्वनी गिद्धया मोज। मेगु, थं वल झीत जीवनया लँपुइ जाःथिम्ह सूर्य। थं वल झीत जीवनया लँपुइ जाःथिम्ह सूर्य। मेगु, जात्रासं खंम्ह, मेलासं खंम्ह, मेलासं नापलाःम्ह थौं जिके नापं। जात्रासं खंम्ह, मेलासं नापलाःम्ह थौं जिके नापं। मेगु, अश्रु ग्यास नं गोली आदेश नं प्रजातन्त्र तं। अश्रु ग्यास नं गोली आदेश नं प्रजातन्त्र तं। सुभाय्। सुभाय् दु हाइजिन मय्जु दिव्या बज्राचार्यजु। आः ब्वने हाइजिन मय्जु विमल प्रभा बज्राचार्यजुयात। ज्वजलपा सकसितं। जिगु न्हापांगु हाइकु थथे दु। आहा स्वां छ थौं झ्वाः जुइ जिं कने जिन्दगी थ्व हे। आहा स्वां छ थौं झ्वाः जुइ जिं कने जिन्दगी थ्व हे। सर्गः खिउँसे हाकुसुपाचं कुन द्यःया ख्वाः खिउँ। सर्गः खिउँसे हाकुसुपाचं कुन द्यःया ख्वाः खिउँ। स्वंगूगु, मांया मतिना मथू काय् म्ह्याय्‌पिन्सं चुं चुं दँ नुगः। मांया मतिना मथू काय् म्ह्याय्‌पिन्सं चुं चुं दँ नुगः। प्यंगूगु, बुन्हि थौं छंगु खेँय् सगं तनावन सुकुन्दा वातां। बुन्हि थौं छंगु खेँय् सगं तनावन सुकुन्दा वातां। न्यंगु। मचा मां दथुइ मतिना बिलिबिलि क्वातुगु स्वापू। मचा मां दथुइ मतिना बिलिबिलि क्वातुगु स्वापू। सुभाय्। आपालं सुभाय् दु विमल प्रभा बज्राचार्यजुयात। आः पाः वइ भाजु रामेश्वर जलमजुया। वय्कःयात पलख लं च्वने, झी नुगः खँ छकः निं न्यने। भिन्तुना न्वचु तयादीत जिं भाजु किरण नरसिंह शाक्य, प्रतिभा समाजया छ्याञ्जे भाजु किरण नरसिंह शाक्यजुयात थन भिन्तुना न्वचु थःगु नुगः खँ धयादीत थन ब्वनाच्वना। नमस्कार सकसितं। थौं हाइकुया दिं भिन्तुना सकसितं। खला, झी प्रतिभा समाज व हाइकु ख्यः यल नापं जानागु कार्यक्रम जुल। साधारणतया थन छुं जिमि कार्यक्रम याःबलय् साहित्यकारपिनिगु कार्यक्रम याःसां हल मजाइगु। उकिया दुने नं हाइकु ख्यः जकया कार्यक्रम याःबलय् थौं नं हल जाःगु खनाः खुसी लगे जुल। थ्व छगू जिमि सुरेन्द्र दाइ दु, शाक्य सुरेन्द्रजी। अन छगू ब्रिज पुलया ज्या यानादीगु न्ह्याबलें। अन जिमि प्रतिभा समाजया नं बोर्ड मेम्बर खत। अले साहित्यपति नं छम्ह गेसुलाःम्ह थाहां खत। अले अन फोन छकः वल ला कि गाः कि कार्यक्रम यायेत। मिटिङ छखे छखे। निम्हय्सियां मन मिले जू, ज्या जू। उलि हे तःधंगु खँ खः। आः थ्व खँ ला जि साहित्यकारया पट्टि मलाःम्ह जुयाः साहित्यिक खँ ल्हायेबलय् ला छुं हे ल्हाये मरु, अय्सां नं छगू छु मनय् वइ धाःसा नि, सकलें नं झी नेवाःत हे खः। थुथाय्त चाहिँ नि झीसं विशेष रूपं चाहिँ नि छ्यले दःसा ज्यू धइगु थ्व जिमि संस्थाया नं छगू मन्तुना खः। अय्जुयाः नं खः कि झी गथे याःसा छथाय् सकलें मुने फइ। जब सकलें मुनी, छुं न छुं खँ जुइ, छुं न छुं निष्कर्ष वइ। उकिया लागि तातुनाः नं न्ह्यागु हे झीसं नेवाः भाय् जुइमा अथवा बौद्ध धर्म जुइमा, छुं नं ज्याझ्वः याये जुल धाःसा, जिपिं नाप स्वापू तल धाःसा, थ्व थाय् व माःगु सहयोग उपलब्ध यायेगु जिमिगु चाहिँ नि छगू डिसिजन दय्कातयागु खः। उकिं चाहिँ नि न्ह्याम्ह हे झी थन बिज्यानाच्वंपिं, झायाच्वंपिं सकसियां नं थःगु थःगु कार्यक्रम छुं नं दत धाःसा स्वापू तयेत नं इनाप याये। आः छगू, जिं नं छकूचा हाइकु न्यं न्यंके ला धइगु नं मतिइ वः जितः नं। छाय्धाःसा जिमि सुरेन्द्र दाइनं हाइकु ब्वनेगु दिं थौं धाल, तर जि धाःसा व लाइनय् मलाःम्ह मनू। अय्सां नं छकू जिं च्वया च्वया, न्ह्याथे जूसां तालय् लाःसां मलाःसां खला हाइकु धाइपति जापानिज थ्व गु झीसं कविता धकाः धयाच्वना। थ्व गुलि आः झीसं 16, 17औं शताब्दी गुलि सुरु जुल धाल। वया न्ह्यः नं इमि चाहिँ नि मेगु छगू वर्ड दु, तांका धाःगुपति ला। तांका धाःगुपतिलि 31 शब्द मला। 57577। उले व ला 4औं 5औं शताब्दी हे सुरु जुइ धुंकूगु थें च्वं। मखु ला। तर चाहिँ नि थ्व चाहिँ नि लिपा वया थ्व प्रोग्रेस जुजुं आः झीसं चाहिँ नि गुलि 17 शब्द 575 हे वया थ्वया नां चाहिँ हाइकु जुल। अले विश्वव्यापी हानं थ्व चाहिँ नि थाय् नं काल। थ्व पहिला ला इङ्ग्लिस, अंग्रेजीपट्टि वंगु थें च्वं, अमेरिकापट्टि वंगु थें च्वं, थ्व थाय् पिने वनेगुलिं। अले चाः हिउ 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 झीथाय् थ्यंक वल। झीसं ला अझ नेवाःतय्सं थ्वयात गुलि क्वातुक काल धाःसा, उकिया इमि सुरु याःगुपति एम अब्जेक्ट स्वयाः नं झीसं थ्वया ख्यःयात तफा यानाब्यूगु थें ताः। छाय्धाःसा सुरु जूबलय् ला छम्ह बुद्धिस्ट ब्याकग्राउन्डय् मला, जेन बुद्ध धर्मय् छम्ह भिक्षु ला मजू थें व भिक्षु थें तुं याःम्हपति खः मनू। वं सुरु याः धकाः धाल। तर झीथाय् थ्यंबलय् थ्व ख्यः ला गुलि तब्या जुल, धर्म, राजनीति, संस्कृति, अले भौगोलिक दक्व हे थुके दुथ्याना। थ्वयात छगू चाहिँ नि न्हू आयाम जू नं न्ह्याइपुत। छकः जिं आः थ्व हाइकु ब्वने ला मसः हानं जिं नि। च्वये नं मसः, ब्वने नं मसः, अय्‌सां आँट याना का। थ्व ब्वनेत नं भतिचा एक्सन धायेमाः थें ताः का। घारक्क चाल। घारक्क चाल, बखुं सर्गतय् ब्वल। तिमिला खन। घारक्क चाल, बखुं सर्गतय् ब्वल, तिमिला खन। छगू थ्व। झुले जुया जि, झुले जुया जि सर्पया म्हुतुइ ब्यां, ब्यांया म्ये चल। झुले जुया जि सर्पया म्हुतुइ ब्यां, ब्यांया म्ये चल। सिमा क्वय् च्वना पासिं छ्यनय् कल। सिमा क्वय् च्वना पासिं छ्यनय् कल। न्हू बिचाः वल। थुलि जक धाये, सुभाय्। आपालं आपाः सुभाय् दु। आँट जक यायेमाः, हाइजिन नं जुइगु खनी ला। थौं किरण दाइ नं हाइजिन जुयादिल। वय्‌कःयात आपालं आपाः भिंतुना नं दु। आः जिं ब्वने हाइजिन भाजु रामेश्वर जलमजुयात, वय्‌कः बुंगमती यलपाखें खः। अनं लिपा राजेश्वर बज्राचार्य नुगःसः, बौबाहा यलया भाजु राजेश्वर बज्राचार्य नुगःसः नं च्वनादीत इनाप याये, वय्‌कः मथ्यंनि थें ताल। अथे खःसा रघुनाथ श्रेष्ठजु, त्यःर येँपाखें रघुनाथ श्रेष्ठजु, वय्‌कः झायादीगु दु कि मदु, वय्‌कःयात नं च्वनेत इनाप याये। आःयात झीसं ब्वने रामेश्वर जलमजुयात। हजुर बा, हार्दिक न्ववाः। जि रामेश्वर जलम, जिगु न्यापु हाइकु थथे दु। हाइकु छपु, स्वार्थी समाज, मानवताया हत्या, विलीन साहित्य। स्वार्थी समाज, मानवताया हत्या, विलीन शान्ति। निपु हाइकु। आगंद्यः स्वल, दुवाला कुत्तु कुला, झेल्ला नं ख्यात। आगंद्यः स्वल, दुवाला कुत्तु कुला, झेल्ला नं ख्यात। स्वपु हाइकु। कर्मया रेखा झीसं च्वयेमाःगु ल्हातिं, भावि गन खः? कर्मया रेखा झीसं च्वयेमाःगु ल्हातिं, भावि गन खः? प्यपु हाइकु। आशा भरोसा मानवताया स्वान, धुरी विश्वास। आशा भरोसा मानवताया स्वान, धुरी विश्वास। न्यापु हाइकु। काल समय बांमलाःगु व इलय् शहीद म्वः म्वः। काल समय बांमलाःगु व इलय् शहीद म्वः म्वः। सुभाय्। आपालं आपाः सुभाय् दु। हाइजिन भाजु रामेश्वर जलमजुयात। रघुनाथ श्रेष्ठजु झायादी धुंकूगु दु खनी। त्यःर येँपाखें खः वय्‌कः, ब्वनाच्वना। हाइजिन भाजु रघुनाथ श्रेष्ठ, अनं लिपा राधेश्याम महर्जनजुयात नं च्वनेत इनाप याये। ज्वजलपा श्रेष्ठ। जिगु हाइकु। सिमाय् स्वँ मदु, न्हूगु छेँय् नं प्वाः मदु, ख्वः चखुं बखुं। सिमाय् स्वँ मदु, न्हूगु छेँय् नं प्वाः मदु, ख्वः चखुं बखुं। मेगु। काय् म्ह्याय् विदेश, मां अबु वृद्धाश्रम, आःया विकास। काय् म्ह्याय् विदेश, मां अबु वृद्धाश्रम, आःया विकास। मेगु। फुक्क बुँ मन्त, कंक्रिट छेँ छेँ जक, मनूत लय्‌ताः। फुक्क बुँ मन्त, कंक्रिट छेँ छेँ जक, मनूत लय्‌ताः। मेगु। आः खमु मदु, ठेला व टोकरी दु, लगंख्यः बजाः। आः खमु मदु, ठेला व टोकरी दु, लगंख्यः बजाः। मेगु। शहर वना, जिं बसं यात्रा याना, म्हिचा प्वाः गन। शहर वना, जिं बसं यात्रा याना, म्हिचा प्वाः गन। सुभाय्। आपालं सुभाय् दु रघुनाथ श्रेष्ठजुयात। आः ब्वने हाइजिन राधेश्याम महर्जनजुयात। अनं लिपा लँ च्वने मय्जु रमिता महर्जन। रबिता महर्जन झायादीगु दु। सकल हनेबहःपिं लिसें थन झायादीपिं सकल झी हाइजिनपिन्त जिगु दुनुगलंनिसें ज्वजलपा। लिसें थ्व झी अन्तर्राष्ट्रिय हाइकु दिवसया लसताय् नं सकल सिस्टरपिन्त जिगु दुनुगलंनिसें भिन्तुना नं देछानाच्वना। जिगु हाइकु थथे दु, जिं हाइकु ब्वनेत्यना। दकलय् न्हापांगु हाइकु। धनया गुँइ चीमिया पलाःख्वाँय् दु। धनया गुँइ चीमिया पलाःख्वाँय् दु, विसंगतिं जाः, विसंगतिं जाः। भेदभावं पियाः खुसि न्ह्याःगु ख्वबिं, भेदभावं पियाः खुसि न्ह्याःगु ख्वबिं सागर लय्ताः, सागर लय्ताः। स्वकूगु, छखा छेँ दुने निपाः भुतुया कुँ वः, छखा छेँ दुने निपाः भुतुया कुँ वः, नेवाःतय् बाखं, नेवाःतय् बाखं। ख्वालय् मतिना नुगलय् बुँ सुपाँचं, ख्वालय् मतिना नुगलय् बुँ सुपाँचं, जः चुतिया धाः, जः चुतिया धाः। अशान्तिया कुँ भुनाबिल सर्गतय् ल्हाय् थाकु सासः। अशान्तिया कुँ भुनाबिल सर्गतय् ल्हाय् थाकु सासः। सुभाय्। आपालं सुभाय् दु राधेश्याम महर्जनजुयात। आः ब्वनाच्वना हाइजिन रबिता महर्जन, रबिता महर्जन येँपाखें खः। अनंलिपा भाजु, हाइजिन भाजु पुष्कर माथेमाजुया पाः वइ, लँ च्वनादिसँ। सुभाय्, कार्यक्रम न्ह्याकामि मय्जु, हनेबहःम्ह मय्जु पूर्णिमा शाक्यजुयात। थौं अन्तर्राष्ट्रिय हाइकु दिवसया लसताय् नेवाः हाइकु ख्यः व प्रतिभा समाज यलया मंकाः ग्वसालय् न्ह्याःगु हाइकु वाचन ज्याझ्वलय् झायादीपिं सकल हनेबहःपिन्त जि हाइकु ब्वनामि रबिता महर्जनपाखें ज्वजलपा देछानाच्वना। जिगु न्याकू हाइकु थथे दु। दकलय् न्हापांगु, मिखाय् लः जाल, भ्वय् बियाः पाखा हाल, नुगः मि मसी। मिखाय् लः जाल, भ्वय् बियाः पाखा हाल, नुगः मि मसी। निकूगु हाइकु, पञ्चधातु व नितु निला बल्लात थी मफु सुनां। पञ्चधातु व नितु निला बल्लात थी मफु सुनां। स्वकूगु हाइकु, हाबलासा त्वः सुथां मलाः जि नुगः देशय् मलः कः। हाबलासा त्वः सुथां मलाः जि नुगः देशय् मलः कः। प्यकूगु हाइकु, चाया दौ भेगः साक्क नये क्वचाय्काः दुबातय् बौ तः। चाया दौ भेगः साक्क नये क्वचाय्काः दुबातय् बौ तः। न्याकूगु व अन्तिम हाइकु थथे दु। तान्त्रिक खः धाः, हाकु वसः पुनाः ख्याः, बुलु लः छ्वाकाः। तान्त्रिक खः धाः, हाकु वसः पुनाः ख्याः, बुलु लः छ्वाकाः। जिगु हाइकु थन हे क्वचाल। सुभाय्। आः ब्वने हाइजिन भाजु पुष्कर माथेमाजुयात। अनं लिपाया सिरियलय् पाः जू हे वःगु खः। अनं लिपा प्रतिमा बज्राचार्यजुयात लँ च्वनेत इनाप याये। सुभाय् पूर्णिमाजु। सकलसित ज्वजलपा। थौं हलिं हाइकु दिंया लसताय् सकसियापिन्त नं देछानाच्वना। जिगु हाइकु थथे दु। न्ह्याक्व बिस्युं हुँ, न्ह्याक्व बिस्युं हुँ, किपालुं लिनाच्वनी। न्ह्याक्व बिस्युं हुँ, किपालुं लिनाच्वनी, थःम्हं थःयात। मेगु, डलरया द्वँय्, डलरया द्वँय् सुकुचिंगु जवानी, डलरया द्वँय् सुकुचिंगु जवानी, लिथ्यन सुपः। डलरया द्वँय् सुकुचिंगु जवानी, लिथ्यन सुपः। मेगु, ज्यापुया चःति, ज्यापुया चःति, वामा ह्वल बुँज्वाय्क। ज्यापुया चःति, वामा ह्वल बुँज्वाय्क, पचिनांगा भू। ज्यापुया चःति, वामा ह्वल बुँज्वाय्क, पचिनांगा भू। मेगु, विभेदया कं, विभेदया कं ह्वयाच्वन नुगलय्, विभेदया कं ह्वयाच्वन नुगलय्, बुलुमि मिसा। विभेदया कं ह्वयाच्वन नुगलय्, बुलुमि मिसा। दकलय् लिपांगु, छन्हु ला ब्वइ, छन्हु ला ब्वइ धाकु फय्‌या स्वरूपय्, छन्हु ला ब्वइ धाकु फय्‌या स्वरूपय्, पुचः पुचः फय्। छन्हु ला ब्वइ धाकु फय्‌या स्वरूपय्, पुचः पुचः फय्। सुभाय्। आपालं आपाः सुभाय् दु हाइजिन भाजु पुष्कर माथिमजुयात। आः जिगु हे पाः जूगुलिं जिं दकलय् न्हापांगु हाइकु थुकथं दु। स्वये हे मफुत, स्वये हे मफुत, न स्पर्श हे जिं याना, स्वये हे मफुत, न स्पर्श हे जिं याना, थःगु बाध्यता। निकूगु, थी छफ्वः हाल, थी छफ्वः हाल, अंगू अवमूल्यन, थी छफ्वः हाल, अंगू अवमूल्यन, मू जिन्दगीया। स्वकूगु, स्वस्ति शान्ति जः, स्वस्ति शान्ति जः, हलिमय् बिलिबिलि, स्वस्ति शान्ति जः, हलिमय् बिलिबिलि, मानव दुःखी। प्यंगूगु, जिन्दगी ज्वाला, जिन्दगी ज्वाला मतिना म्वःल्हुइ, जिन्दगी ज्वाला मतिना म्वःल्हुइ, अस्तित्व थःया। न्याकूगु, भुतुभुन जः, भुतुभुन जः, मिलाया मछाःपह, भुतुभुन जः, मिलाया मछाःपह, पुखुलिं खन। सुभाय्। आः मेम्ह हाइजिनयात जिं थन ब्वने। हाइजिन मय्जु प्रतिमा बज्राचार्यजु। अनं लिपा प्रदीप रत्न साक्षीजुयात लँ च्वनेत इनाप याये। ज्वजलपा, थन झायादीपिं सकलसित। जि उलि सःम्ह ला मखु, अथेसां नं झी नेवाः भाय् साहित्य थ्व विधा हाइकु नं जि छम्ह नेवाः म्ये हालामि। न्ह्याथें नं झीगु नेवाः साहित्य ख्यः तब्याकेगु झीगु प्रण खः। कि थ्व हाइकु नं छगू जिं कुतः याना, जिगु थ्व कुतः जक खः, तसकं सः ला मखु। जिगु न्हापांगु हाइकु, मतिना क्वातु, छं थ्व स्वयागु पाप। मतिना क्वातु, छं थ्व स्वयागु पाप, दसु नुगः चु, दसु नुगः चु। निगूगु हाइकु, वा वइला फय्, थौं छु जुइ मजुइ। वा वइला फय्, थौं छु जुइ मजुइ। ग्याः चिकुं ख्यात, ग्याः चिकुं ख्यात। लाभाया सवाः, लाभाया सवाः, पाहांचह्रे थुइकी। लाभाया सवाः, पाहांचह्रे थुइकी, क्यातु मजुल, क्यातु मजुल। प्यंगूगु हाइकु। मनय् स्वां ह्वल, मनय् स्वां ह्वल, लुमन्तिं मुसु काल जिगु म्हसीका। मनय् स्वां ह्वल, लुमन्तिं मुसु काल जिगु म्हसीका। जिगु न्यागूगु अन्तिम हाइकु। झी फुक्कं तन, मोबाइल सा दन। झी फुक्कं तन, मोबाइल सा दन, मचात सन। झी फुक्कं तन, मोबाइल सा दन, मचात सन। यक्व यक्व सुभाय्। जि थन थुलि जिगु सः मसः थें जि हाइकु ब्वनेगु जितः ह्वःताः स्वलात। जिं लागि भीमबहादुर दाइयात यक्व यक्व सुभाय्। वय्कलं जितः प्रेरणा बियादी न्ह्याबलें हाइकु छ्वयादिसँ धकाः न्ह्याबलें जितः छ्वयादी। यक्व यक्व सुभाय्। हानं बांलाक कुतः याये। सुभाय्। आपालं आपाः सुभाय् दु हाइजिन मय्जु प्रतिमा बज्राचार्यजुयात। आः ख्वपया हाइजिन भाजु प्रदीप रत्न शाक्यजु, वय्कःयात पलख लं च्वनादिसँ धकाः धाये, छाय्धाःसा थ्व इलय् चाहिँ जिं भतिचा लबकया भाजु ज्ञानेन्द्र रत्न बज्राचार्यजुयात ब्वनाच्वना। वय्कः नेवाः हाइकु ख्यःया हाइजिन हे खः। वय्कःपाखें छुं न्हाचः नं धायेधुन जिं, मिसापिंपाखें मिलन शाक्यजु लातसा, मिजंपिंपाखें चाहिँ ज्ञानेन्द्र रत्न बज्राचार्यजु लाःगु दु। वय्कःयात आपालं भिन्तुना दु। वय्कःया नुगः खँ थन प्वंकादिसें थःगु हाइकु नं न्यंकादीत इनाप याये। हेलो। थौं अन्तर्राष्ट्रिय हाइकु दिवस, हाइकु नखःलय् झी सकलें मुनाच्वना। हनेबहःपिं, तसकं तसकं हनेबहःपिं, मञ्चय् च्वनादीपिं सकल मू पाहां, पाहां, वया सभाया नायः, अले थन झायाच्वनादीपिं सकल हाइजिनपिन्त जिगु दुनुगलंनिसें ज्वजलपा देछानाच्वना। खय्त ला थ्व हाइकु, जिं चाहिँ थ्व हाइकु प्रवेश गबलेंनिसें जिं च्वयेगु थाले याना धकाः धइगु छकूचा जिं थःगु अनुभव नं कनेत्यना। थ्व कोरोना जुइ न्ह्यः, कोरोना जुइ न्ह्यः झीगु प्रतिष्ठित नेपाः धाःगु पत्रिका, दर्शनवीर शाक्य वय्कलं पिथं बियाच्वनादीगु। अले उकी चाहिँ नि हाइकु च्वये निंतिं वय्कलं प्रेरणा, थ्व हाइकु च्व धकाः फोटो नं बी, किपा बी। अले अबलय्‌निसें जिं चाहिँ नि हाइकु छकू निकू उकी च्वयालि प्रकाशित नं जूगु जुल। अले चाहिँ नि अनं लिपा कोरोना जुल। कोरोना जूबलय् थ्व झी थ्व हाइकु नेवाः ख्यः धाःगु झी सुरेश प्रधान, वया दिलबहादुर दाइ, अले वय्कःपिं सक्रिय जुयाः थ्व स्वनादिल। कोरोना कालय् चाहिँ नि अले भर्चुअल गुपति चाहिँ नि जुम बैठकय् मतिक्क हे चाहिँ नि जिं नं चाहिँ नि ब्वति काये। अले अबलय्‌निसें तिनि, ए, हाइकु धइगु ला थथे यानाः च्वयेगु खनी का धकाः धइगु चाहिँ नि बांलाक अबलय् तिनि जिं चाहिँ नि थुइके खन, सीके खन। छाय्‌कि अबलय् चाहिँ नि व भर्चुअल जुम जुइबलय् हनेबहःपिं समालोचक वय्कःपिन्सं छिं च्वयादीगु हाइकु थथे दु धकाः दुने थ्यंक, नुगलय् दुने थ्यंक वय्कःपिन्सं कुलादीबलय् नि हाइकु च्वयेबलय् ए, थथे जुइमाः धइगु चाहिँ नि सिल। अले वय्कथं चाहिँ नि हाइकु च्वयेगु चाहिँ नि जिगु बानी जुल। अले हानं दिलबहादुर दाइनं नं प्रत्येक वाःपतिकं फोटो किपा चाहिँ नि न्ह्यब्वयाच्वनादिल। अले व हाइकु, व किपा स्वयाः हाइकु च्वयेगु नं बानी जुयावन। थन गुलि नं चाहिँ नि किपा स्वयाः व च्वयेगु बानी जुयावन। जूगु हिसाबं चाहिँ नि छगू कथं चाहिँ नि थौंकन्हय् समसामयिक विषयवस्तु, जस्तै कि चाहिँ नि राजनीतिक विसंगति, विकृति, अत्याचार, व दमन शोषण, थ्व विषयलय् चाहिँ नि व किपाय् चाहिँ नि जितः गथे गथे चाहिँ, ए, थुल चाहिँ नि जिगु हाइकु च्वयेगु जिं नं, जि चाहिँ नि व पक्षय् चाहिँ नि न्ह्यागु जूसां नं थ्व प्रकृति जन्य जीवन जगत, मतिनाया विषयलय् जक च्वया मजिल धइगु जिगु मेन, जिगु बिचाः ब्वलन वःगु जुल। प्रकृति जन्य अन वया चाहिँ नि, झीगु चाहिँ नि थ्व जीवन जगत मतिनाया खँ मनोरञ्जन ला पक्कां बी, आनन्द वइ। तर आम जनमानसयात छगू सन्देश बीमाःगु, देय् गय् यानाः भिंकेगु। अले छिमिसं छु विकृति यानाच्वन, छु अन्याय यानाच्वन, गुकथं चाहिँ नि देश स्यनाच्वन, थ्व किसिमया हाइकु, झीगु चाहिँ नि हाइकु ख्यलय् नं थ्व साहित्य वयेमाल धकाः धयागु विषयलय् जितः चाहिँ नि एकदमै प्रेरित उकिं याःगु कारणं यानाः थ्व मतिना, थ्व जीवन जगत व थ्व सम्बन्धी चाहिँ नि जिगु हाइकु च्वयेबलय् भतिचा कन्जुस्याइँ जुयाः जि उखेपाखे चाहिँ नि ढल्के जुया वना। गथे जिं चाहिँ नि छाय् उदाहरण थ्व बी धकाः धाःसा, आः थ्व झीसं चाहिँ नि हिन्दी म्ये छपु, छिकपिन्सं सकसिनं न्यंगु दइ। थ्व हिन्दी म्ये चाहिँ नि, ठ्याक्क अथे धाये मफइगु चाहिँ नि परिस्थिति जुया वनी। व हिन्दी म्ये चाहिँ नि आशय छु दु धकाः धायेबलय् झी वया वना छुं गुमाय् यायेत, छुं पावय् यायेत गुमाय् यायेमाः, छुं गुमाय् यायेत छुं पावय्, गुमाय् यानाः तिनि पावय् जुइ। अय्‌जूगुलिं झीगु जिन्दगीया चाहिँ नि वया वनेगु धकाः धाःगु थें व लय् जिं क्याचक जुइ मफुत। आः थ्व म्ये न्यनेबलय् सदाबहार खः। न्ह्याबलें चाहिँ नि झीत उत्तिकं हे झीत चाहिँ नि आनन्द वः। व म्ये न्यनेबलय् आनन्द वः। थ्व जीवन जगतया म्ये खः ला। अय्‌जूगुलिं थ्व आनन्द वय्‌केया निंतिं छगू साहित्य उलि जक जुइ मज्यू धइगु जिगु बिचाः खः। गथे कि चाहिँ नि आः छगू आन्दोलनया इलय्, 46 सालया आन्दोलन इलय्, रामेश, थ्व रामकृष्ण दुवाल, अन वय्‌कःपिन्सं चाहिँ नि बस्ती बस्तीबाट उठ, गाउँ गाउँबाट उठ, मला, गामं गामं दनवा धकाः धाःगु चाहिँ नि म्ये च्वयाः देशभर फैलात। उकिं छगू चाहिँ नि पञ्चायत काल, व निरंकुश पञ्चायत कालयात धलय् यानाः बहुदल वल। बहुदल वये धुंकाः अनं लिपा गणतन्त्र तकं वये निंतिं, राजतन्त्र वांछ्वयाः गणतन्त्र वय्‌केया निंतिं तकं व म्ये चाहिँ नि उलि प्रेरणा ब्यू। अय्‌जूगुलिं झीसं स्वयेबलय् चाहिँ नि छुं मखु थें च्वं व म्ये। तर अय्‌गु हे साहित्य थ्व हाइकु दुने नं वयेमाल धकाः धइगु चाहिँ नि जितः लगे जू। आः थन छम्ह निम्हय्‌सिनं चाहिँ नि ब्वनान्यंकूगु दु, अय्‌गु हाइकु नं थन वःगु दु। जितः चाहिँ नि एकदमै लय्‌ताःगु चाहिँ नि लसता थुंक च्वना। अन वय्‌कःपिन्सं अय्‌गु साहित्य नं थिया च्वइदिल, बांलाः दु। अले मेगु खँ चाहिँ नि जितः धायेमास्ति वःगु छु धकाः धायेबलय् आः थ्व 17औं शताब्दी हे थ्व राजनीतिक विकृति विसंगति सम्बन्धी चाहिँ नि हाइकु च्वयेगु जापानय् सुरु याये धुंकूगु जुयाच्वंगु। छगू किताबय् व च्वयातःगु दु कि चाहिँ नि, काराई धाःम्ह छम्ह जापानीजं सुरु याःगु जुयाच्वन 17औं शताब्दी। अले अन वय्‌कलं चाहिँ नि झीगु तुकबन्दी 5-7-5 व हाइकुया नियम खः। व नियमय् च्वनाः हे व विसंगति, राजनीतिक विसंगतियात एकदमै व्यंग्यात्मक कथं चाहिँ नि च्वयेगु सुरु याःगु खः। सुरु याःबलय् अन वय्‌कःयात चाहिँ नि व हाइकुया चाहिँ नि मान दर्जा मतल। उइत सेनरियो धकाः चाहिँ नि दर्जा तल। हला। व 17औं शताब्दीया खँ जुल। 17औं शताब्दी हे अथे च्वये धुंकूगु साहित्य आः ला यक्व हे परिवर्तन जुइगु ला, ग्लोबलाइजया हिसाबं चाहिँ नि छुं तिरिक्क जक झीसं निद्वः जक च्वःसां नं संसारं स्यू अवस्था वये धुंकल। अथे जुयाः चाहिँ नि थ्व गुलि नं राजनीतिक डोमिनेट जुयाच्वन, गुलि नं राजनीतिक परिवर्तन हयेमाःगु दु। व विषय चाहिँ नि तुकबन्दी चाहिँ नि 5-7-5 दुने झीसं चाहिँ नि झीगु हाइकुलय् दुहां वनेबलय् क्रिया मदय्‌कं मगाः। अन वया बिम्ब, अन वया चाहिँ नि किबो, अन वया चाहिँ नि प्रतीक, थ्व मदय्‌कं मगाः। आः व दक्वं सकतां कःघानाः च्वः वयेत ला हाइकु ला धायेमाल नि। व राजनीतिक वया च्वये वंतुं व हाइकु हे मखु। अय् धकाः धायेगु चाहिँ नि थ्व चाहिँ नि जितः, जिगु मनंनिसें चाहिँ नि थ्व किसिमं चाहिँ नि थ्व याये मज्यू। उइत नं हाइकु सरह मान्यता बीमाः धइगु चाहिँ नि जितः लगे दु। गथे चाहिँ नि आः थ्व खँय् भाय्, खस भाषाया झीसं हाइकु च्वल धकाः धाःसा उकी नं अय्‌या नियमत दु। गथे कि चाहिँ नि खँय् भाय् हाइकु च्वयेबलय् अन्त्यानुप्रास, अनुप्रास, स्वझ्वलय्, तुकबन्दी 5-7-5 दुने स्वझ्वलय् निझ्वः चाहिँ नि अन्त्यानुप्रास वयेमाः धकाः धाइ। अले उकी हानं चाहिँ नि खँय् खस हाइकु दुने वनेबलय् इमिसं चाहिँ नि विभक्ति व निपात छ्यले मज्यू धकाः चाहिँ नि अय् नियम दय्‌कातःगु दु। तर अय्‌सां नं चाहिँ नि थ्व नियमय् च्वनाः चाहिँ नि थौंकन्हय् चाहिँ नि च्वइ मच्वंगु नं खने दु, च्वइच्वंपिं नं खने दु। हला, तर थ्व नेपाली भाषाय् नं थ्व गुलि नं चाहिँ नि राजनीतिक विसंगति अय्‌यात च्वल धकाः धाःसा उइत नं चाहिँ नि हाइकुया दर्जा बियाच्वंगु आः तक नं जिं मखनाच्वना। खनाच्वनागु मदु नि का। अनपिन्सं नं सेनरियोया कथं चाहिँ नि कयातःगु दु। अय्‌जूगुलिं आः थौंकन्हय् यक्व हे परिवर्तन वये धुंकल। थ्व परिवर्तनया दुने झीसं चाहिँ नि राजनैतिक व्यंग्य देशया परिवर्तन यायेमाःगु दु, व परिवर्तनया च्वसा न्ह्याकेमाल धइगु हिसाबं चाहिँ जिगु थन छत्वाःचा थःगु बिचाः प्वंकागु जुल। आः जिं चाहिँ जिगु हाइकु छछि कथं जिं ब्वना नये। जिगु हाइकु थुकथं दु। सुपाँचं भुं तिमिला, बुलुसे मिला। पुन्हिया सर्गः, सुपाँचं भुं तिमिला, बुलुसे मिला। अले निगूगु दु। संघीय न्वसः, गःपः गल नेतातय् ल्ह्वय् नं घुर्के। संघीय न्वसः, गःपः गल नेतातय् ल्ह्वय् नं घुर्के। ल्ह्वय् नं मखु, घुर्के नं मखु। देय्‌या उत्पत्ति, मखु, देय्‌या उन्नति, धौयात भौ पासा, थल प्वँ न्ह्याबलें। देय्‌या उन्नति, धौयात भौ पासा, थल प्वँ न्ह्याबलें। अन वया प्यंगूगु। देशया दुघा माकःया कुसिखा थें झन झन स्यात च्वः। देशया दुघा माकःया कुसिखा थें झन झन स्यात च्वः। न्यागूगु। सत्ता लजगाः गठबन्धन झ्वःभय् पालंपाः लय्‌का। सत्ता लजगाः गठबन्धन झ्वःभय् पालंपाः लय्‌का। थुलि हे धाये छु का। जय मांभाय्। आपालं आपाः सुभाय् दु हाइजिन भाजु। आपालं आपाः सुभाय् दु हाइजिन भाजु ज्ञानेन्द्र रत्न बज्राचार्यजुयात। झीगु थुगु ज्याझ्वः नेवाः सूचना केन्द्रपाखें फेसबुक लाइभ नं वनाच्वंगु दु। आपालं सुभाय् दु झी फेसबुक लाइभ वनाच्वंगु थुगु नेवाः सूचना केन्द्रयात, नेवाः सूचना केन्द्रया दुजः भाजु राजेन्द्र रञ्जितजु नं झीगु थ्व नेवाः हाइकु ख्यःया दुजः खः। आः ब्वनाच्वना हाइजिन भाजु प्रदीप रत्न शाक्यजुयात, ख्वपया भाजु प्रदीप रत्न शाक्यजुयात ब्वनाच्वना। अथे अन लं च्वनेत येँया प्रदीप आर तुलाधरजु, वय्‌कःयात लं च्वनेत इनाप याये। ज्वजलपा। जिगु थ्व नेवाः हाइकु ख्यलय्‌या दबुलिइ दकलय् न्हापांगु पलाः खः। जिं थःगु हाइकु न्यंकेगु कुतः याये। दकलय् न्हापांगु, स्वतु मतु स्व सुका भ्वथें जिन्दगी, स्वतु मतु स्व सुका भ्वथें जिन्दगी च्वका मलूनि। स्वतु मतु स्व सुका भ्वथें जिन्दगी च्वका मलूनि। निगूगु, न्ह्याका जीवन छुं हे ल्याःचाः मतसे, न्ह्याका जीवन छुं हे ल्याःचाः मतसे धात्थें द्यात। न्ह्याका जीवन छुं हे ल्याःचाः मतसे धात्थें द्यात। स्वंगूगु, थौं बुदी जिगु थःत स्वयेगु कथं, थौं बुदी जिगु थःत स्वयेगु कथं न्हाय्‌कं स्वया। थौं बुदी जिगु थःत स्वयेगु कथं न्हाय्‌कं स्वया। प्यंगूगु, ल्वाना नं च्वनी जुइ नापं द्यनेगु नं, ल्वाना नं च्वनी जुइ नापं द्यनेगु नं त्यःपु जीवन। ल्वाना नं च्वनी जुइ नापं द्यनेगु नं त्यःपु जीवन। अले दकलय् लिपा न्यापूगु, वं न्यन जिके जीवनया म्वाना सु, वं न्यन जिके जीवनया म्वाना सु, जिं न्ह्यले हे तिनि। वं न्यन जिके जीवनया म्वाना सु, जिं न्ह्यले हे तिनि। सुभाय्। आपालं सुभाय् दु प्रदीप रत्न शाक्यजु, ख्वपया हाइजिन भाजु प्रदीप रत्न शाक्यजुयात। आः येँया हाइजिन भाजु प्रदीप आर तुलाधरजुयात ब्वनाच्वना। अनं लिपा पौभा डंगोलजुयात लं च्वनेत इनाप याये, वय्‌कः मथ्यंनि थें च्वं। अन अथे जूसा निर्मला डंगोल सिंह, दल्लु चागाया हाइजिन मय्‌जु निर्मला डंगोल सिंहजुयात लं च्वनेत इनाप याये। आःयात ब्वने प्रदीप आर तुलाधरजुयात। दकलय् न्हापां ज्ञान न्ह्याकामि मय्जु पूर्णिमा शाक्यजुयात नं जिगु दुनुगलंनिसें भिन्तुना देछानाच्वना। अथे डायसय् दुपिं फुक्कसित, सकसित जिगु शुभकामना दु। जिगु थ्व अन्तर्राष्ट्रिय हाइकु दिवस खुन्हु थ्व जुयाच्वंगु थौंया ज्याझ्वलय् थौं ब्वति कायेगु खँ नं तसकं लय्ताः। आः जिं जिगु न्यागू हाइकु ब्वनातुं न्यंके। दकलय् न्हापां जिगु थुकथं दु। न्हापांगु हाइकु, घाः दु नुगलय्, घाः दु नुगलय् छाति ल्वहं तयाः न्हिला। घाः दु नुगलय् छाति ल्वहं तयाः न्हिला, द्यः लूगु मखं। घाः दु नुगलय् छाति ल्वहं तयाः न्हिला, द्यः लूगु मखं। आः निगूगु। निभाः थिनावः, निभाः थिनावः, संसद थौं क्वानावः। निभाः थिनावः, संसद थौं क्वानावः, जनता हाःवः। आः स्वंगूगु। सिलः दुने जि, सिलः दुने जि, पिने ख्वाउँ फय् तछ्वः। सिलः दुने जि, पिने ख्वाउँ फय् तछ्वः, सर्गःया फांगा, सर्गःया फांगा। लस्यं, प्यंगूगु, लस्यं ख्वाः खिउँ स्व, लस्यं ख्वाः खिउँ स्व, मिखा मवः नेतातय्। लस्यं ख्वाः खिउँ स्व, मिखा मवः नेतातय् फसं धू ब्वल। आः न्यागूगु खः। खःगु खँ मनी, खःगु खँ मनी, फताहातय् न्याः भ्वय्। खःगु खँ मनी, फताहातय् न्याः भ्वय्, सत्य खिउँथाय्। खःगु खँ मनी, फताहातय् न्याः भ्वय्, सत्य खिउँथाय्। सुभाय्। आपालं आपाः सुभाय् दु हाइजिन भाजु प्रदीप आर तुलाधरजुयात। आः ब्वने हाइजिन मय्जु निर्मला डंगोल सिंहजुयात। अनं लिपा लँ च्वनेत इनाप याये हाइजिन भाजु मोक्ष बहादुर अमात्यजुयात। ज्वजलपा। थौंया थ्व ज्याझ्वःया सभाया सभानायः, मू पाहां, विशेष पाहां, पाहांपिं, नापं थन झायादीपिं हनेबहःपिं सकसितं नं जिगु दुनुगलंनिसें ज्वजलपा देछानाच्वना। ज्वजलपा। थौंया थ्व अन्तर्राष्ट्रिय हाइकु दिवसया लसताय् नं यक्व यक्व भिन्तुना बियाच्वना। जिगु थ्व हाइकु थुकथं दु। प्रेमं स्वां सिमा खसुया गाबं न्यल। प्रेमं स्वां सिमा खसुया गाबं न्यल, खिउँ ला ख्यः क्यल। खिउँ ला ख्यः क्यल। मेगु दु। मि च्यात गुँइ घृणाया कुँ गइबिल। मि च्यात गुँइ घृणाया कुँ गइबिल, झंगः भःभः न्हू। झंगः भःभः न्हू। स्वंगूगु, मांयागु मुलय् मचां लाकमं च्वानाबी। मांयागु मुलय् मचां लाकमं च्वानाबी। मांया ख्वबि हाः, मांया ख्वबि हाः। नगरय् सः थ्व, गांगामय् मथ्व हाः सः। नगरय् सः थ्व, गांगामय् मथ्व हाः सः, समताया जः, समताया जः। मचाया ल्हातय् तुपःया दु खेलौना, मचाया ल्हातय् तुपःया दु खेलौना, ल्वापुया पुसा, ल्वापुया पुसा। सुभाय्, जय मांभाय्। आपालं आपाः सुभाय् दु हाइजिन मय्जु निर्मला डंगोल सिंहजुयात। जिं आःतक थन सःतापिं हाइजिनपिं छकः, ज्यू, मछिबहादुर दाइनं झायादीसां ज्यू। थन न्यने, न्यंके सुरेन्द्रलाल भुजु झायादीगु मदुनि थें च्वं ला। जिं सःते धुनापिं थन हाइजिनपिं छसिं कथं सुरेन्द्रलाल भुजु, सजना बज्राचार्य, रासा, राजेश बज्राचार्य नुगः सः, पोबा डंगोल। थपिं मथ्यंनिगु, तर जिं नां सःते धुनापिं खः। जि आः बिस्तारं थन झायादीपिन्त ब्वने। आःयात न्यने, हाइकु न्यने झी हाइजिन भाजु मोक्षबहादुर अमात्यजुपाखें। सूर्य चातलं, सूर्य चातलं, नुगः भारभार मी, नुगः भारभार मी, मिखा पालुसे। निपु। संस्कार ग्वाखं, संस्कार ग्वाखं, तुकिचा जः व कुँ, तुकिचा जः व कुँ, लँपु थ्व भाग्य, लँपु थ्व भाग्य। स्वपु। आगं तिंख्यः, आगं तिंख्यः, छ्यनय् लाभांश लाकां, आगं तिंख्यः, छ्यनय् लाभांश लाकां, लाभांश पाल्ल थी। प्यपु। कतःया म्वायेलि, कतःया म्वायेलि, न्ह्यः झुकुझुकु आहा। कतःया म्वायेलि, न्ह्यः झुकुझुकु आहा, वाक्का मंस। वाक्का मंस। दसपे। छसलि अय्‌लाः, छसलि अय्‌लाः, मिखा अलाखं तय्‌लाः, छसलि अय्‌लाः, मिखा अलाखं तय्‌लाः, जा तच्वः स्यल्ला, जा तच्वः स्यल्ला। सुभाय्। आपालं आपाः सुभाय् दु हाइजिन भाजु मोक्षबहादुर अमात्य अमोबिकजुयात। आः जिं थन ब्वने थन राजेश बज्राचार्यजु नुगः सः जिं बुँ बहाः यलया हाइजिन भाजु राजेश बज्राचार्यजु थन खनाच्वनागु दु। वय्‌कःया हाइकु थन ब्वना न्यनेया निंतिं जिं ब्वनाच्वना। हनेबहःपिं सकलें थकालिपिं, अले हाइजिनपिं, जि नुगः सःया ज्वजलपा। न्हापांगु, ई न्ह्यानाच्वन, संस्कार तनाच्वन, जात्राया त्यानु। निगू, करुणामय दँय्‌दसं घ्वःचाः हिल, ई हिले मफु। स्वंगूगु, गन वन ग्व, रजक च्यानाच्वन, निरोध नेपाःया। प्यंगूगु, नेपाःया निरोध, येँ देय् रजक स्यात। बाँसुरी धुन। अन्तिमगु, दत्तले दुस्वः, चरित्र थ्व झीगु स्व, मदय्‌वं फस्वः। हाकनं छकः मेखनं न्यंके। दत्तले दुस्वः, नेपाःया सरकार, मदय्‌वं फस्वः। सुभाय्। सुभाय् दु, हाइजिन भाजु राजेश बज्राचार्य नुगः सःयात। अनंलिपा ब्वने हाइजिन मय्‌जु मिनर्वा शर्मा राजोपाध्याय। वय्‌कलं थन झाया मदीनि थें च्वं। ब्वने हाइजिन मय्‌जु मिमला शर्मा। मिमला शर्माजुयात थःगु हाइकु ब्वना न्यंकेत ख्वपया हाइजिन मय्‌जु मिमला शर्माजुयात थन ब्वनाच्वना। हाकनं छकः थन दं वयाच्वना। अन्तर्राष्ट्रिय हाइकु दिवसया लसताय् सकसितं यक्व यक्व भिन्तुना। आः चाहिँ जिं थःगु हे हाइकु चाहिँ ब्वने त्यनागु दु। न्यागू हाइकु। फर्स्टय् चाहिँ बुलुगु निभाः, बुलुगु निभाः कुशासनया लिच्वः स्वनिगःया घाः। बुलुगु निभाः कुशासनया लिच्वः स्वनिगःया घाः। निगूगु। नुगःया खसु, नुगःया खसु, मतिनाया क्वाः जलय् बुलुहुँ चिली। नुगःया खसु, मतिनाया क्वाः जलय् बुलुहुँ चिली। स्वपुगु। कःसिया क्यब, कःसिया क्यब, कात्तुमतुका स्वांमा। कःसिया क्यब, कात्तुमतुका स्वांमा, बुँया प्लटिङ, बुँया प्लटिङ। प्यपुगु। कंक्रिटया गुँ, कंक्रिटया गुँ, तनावं स्वां सिमा बुँ। कंक्रिटया गुँ, तनावं स्वां सिमा बुँ, स्वनिगःया लु। कंक्रिटया गुँ, तनावं स्वां सिमा बुँ, स्वनिगःया लु। आः न्याकूगु, लास्टयागु। हुतुया रापय्, हुतुया रापय् 84 व्यञ्जन बु। हुतुया रापय् 84 व्यञ्जन बु, मिच्या रापय् 84 व्यञ्जन बु, मिच्या म्हगसय्। सुभाय्। आपालं आपाः सुभाय् दु हाइजिन मय्जु मिनर्वा शर्माजुयात। आः ब्वने हाइजिन मय्जु मन्जु श्रेष्ठ सिंह, येँपाखें हाइजिन मय्जु मन्जु श्रेष्ठ। विरह ख्वबि। अनं प्यकूगु। थ्वयाच्वन थौं चित्कार नेपाः मांया, थ्वयाच्वन थौं चित्कार नेपाः मांया भ्रष्टया ख्यलय्। थ्वयाच्वन थौं चित्कार नेपाः मांया भ्रष्टया ख्यलय्। अनं न्याकूगु। नुगःया मत आकाझाकां त्वपुल। नुगःया मत आकाझाकां त्वपुल, जगत खिउँल। नुगःया मत आकाझाकां त्वपुल, जगत खिउँल। सुभाय्। आपालं आपाः सुभाय् दु हाइजिन मय्जु मन्जु श्रेष्ठ सिंहजुयात। आः जिं मेम्ह हाइजिन ब्वने न्ह्यः थन जिं झी कानुनी सल्लाहकार, नेवाः हाइकु ख्यःया कानुनी सल्लाहकार हाइजिन भाजु किरण शाक्यजुयात थःगु नुगः खँ भिन्तुना न्वचु तयादिसें थःगु हाइकु नं न्यंकादीत थन ब्वनाच्वना। ज्वजलपा। थौंया थ्व विश्व हाइकु दिवस हनेकथं चाहिँ झी मुनाच्वनागु थ्व ज्याझ्वःया सभानायः अतिकं हनेबहःम्ह प्राध्यापक डाक्टर बज्रबाहादुर शाक्यजु, नेपाल भाषा मंकाः खलःया पुलांम्ह नायः, नापं थौंकन्हय् नेपाल भाषा एकेडेमी चान्सलर, छम्ह नेवाः न्ह्यलुवा साहित्यकर्मी डाक्टर पुष्पराज राजकर्णिकारजु, अले नेवाः हाइकु ख्यःया नायः भाजु, नेवाः हाइकु ख्यःया दुजः भाजु मय्जुपिं, प्रतिभा समाजया दुजः भाजु मय्जुपिं, हनेबहःपिं सकलें सकसितं हनाबना। थ्व जिं स्वयेबलय् जिं न्हापा नं छकः धयागु, आः नं दोहोऱ्याये माः थें च्वं। व नेवाः हाइकु ख्यःया कानुनी सल्लाहकार धयागु हाइकु मजुल धकाः धायेगु जिं नि। व हाइकुया कानुनी सल्लाहकार खः कि, हाइकु ख्यःया कानुनी सल्लाहकार खः कि, अथवा हाइकु ख्यःया नायःया कानुनी सल्लाहकार खः कि, उकिं थ्व विषय भचा हाइकु जुल नि, हाइकु जुल ला धइथें धाःगु खँ। तर खय् न्ह्यागु हे थ्व जुइब्यु, नेपाल भाषाया छम्ह कार्यकर्ता जुयाः नातां छगू न्ह्यइपु संयोग छु खः धकाः धायेबलय् नेवाः हाइकु ख्यः, हाइकु ला, हाइकुया इतिहास ला यक्व न्ह्यवंनिसें दु। झी नेपाल भाषाया हाइकुया खँ ल्हायेगु खःसा नं, यक्व इतिहास चाहिँ ताःगु इतिहास दु। तर गुगुं चिज धाइ नि, पोजिटिभ चाहिँ सकतां पोजिटिभ जुइ मखु, मखु ला। पोजिटिभ चिज धइगु चाहिँ नेगेटिभ जुइ खने दु खँ। कोरोना चाहिँ क्यन। कोरोना पोजिटिभ जुल, व चाहिँ नेगेटिभ का। मेगु सकतां चिज चाहिँ झी पोजिटिभ जुइमाः धाइ, पोजिटिभ थिङ्क धाइ, पोजिटिभ छु छु धाइ, मखु ला, बिचाः यायेमाः धाइ। न्ह्यागु नं चाहिँ सकारात्मक ढंगं सोचे यायेमाः धकाः धाइ, तर कोरोना पोजिटिभ धाल कि चाहिँ व नेगेटिभ जुल। उकिं अय् इलय् चाहिँ छगू सकलें सकलें चाहिँ क्वथाय् कुनाच्वनेमाःगु इलय्, हाइकु ख्यःया जन्म जुल। आः थ्वया जन्मदातापिं झी तुयु बुँ, सुरेश प्रधान लगायतया, अले सायद थ्व ज्याझ्वलय् चाहिँ समावेश जूपिं झी सकलें। तर आः नं जितः न्हाचः नं खँ ल्हाःगु सन्दर्भ स्वये धुंकल। मतलब थौं चाहिँ झी यक्व हे मुनाच्वना। उखुन्हु छलफल जूगु क्रमय् चाहिँ थ्व बिदा मदुगु दिं, अझ एकदमै दथुइलाः न्हि 1 बजे कार्यक्रम सःतेबलय् मनूत थ्यनीगु खः ला? झीगु ला एकदमै समस्या, मनू मुंकेगु निंतिं नं समस्या धइगु खँय् चाहिँ चिन्ता जूबलय् झी हाइकु ख्यःया नायः भाजुं चाहिँ 40 जना ला ब्वनीगु धाःगु दु, 40 जना कम से कम नं 30म्ह ला छाय् मथ्यनी धइथें जाःगु छगू आत्मविश्वास। व कारणं नं चाहिँ जिं स्वयेबलय् थौंया थ्व ज्याझ्वः यो ब्वति उपस्थिति चाहिँ बांलाःगु खना। अले मेगु अझ नं छगू न्ह्यइपुगु खँ जितः लगे जुल खः छु धायेबलय् चाहिँ साहित्यया थ्व विधा, आः थ्व जि हानं छुं अपाय्सकं स्यूम्ह सःम्ह चाहिँ मखु ला। जि हाइकु च्वये सःम्ह धाःसा नं चाहिँ हाइकुया बां जक लुइके सल धइथें जक च्वंगु। दुने उके छु छु दयेमाः धयागु खँ न्हाचः झी मिलनजीं धयादिल। ब्वने नं अल्छि, अले च्वये नं सिक्क अल्छि, अले थ्व 17 दँ आखः दःसा गाः जुयाः न्ह्याः अःपु ज्यू ला धइथें जाःगु जक मतिइ लुइगु का नि। आः नसा ला तताकेहेँ कविता च्वइपिं, तताकेहेँ बाखं च्वइपिं ला झी थन दुने यक्व हे दु। अले व च्वयेगु खनीबलय् चाहिँ घुपाय्क याये फु, छाय् याये फु, गय् यानाः जक च्वये धइगु नं खनी। छगू ला च्वयेगु झ्वलय् आः व धाः मधाः मस्यू, नागदाइनं नं बांलाक स्यू जुइ। झी पद्म दाइनं चाहिँ छपु निबन्ध, फुक्क हे चाहिँ हाइकुया फर्म्याटय्। न्यागः न्हय्गः न्यागः, न्यागः न्हय्गः न्यागः यानाः चाहिँ छपु निबन्धया पूरा रूपं च्वःगु दु नं धाइ, झी किताबय् नं पिहां वःगु दु। व निबन्धया शीर्षक चाहिँ ल्वःमन। धायेबलय् आः झीसं चाहिँ गु आः हाइकु धकाः च्वयाच्वना, हाइकुया झी चाहिँ थें मुनाच्वना। थुगु सबल पक्ष धइगु छु धकाः धायेबलय् चाहिँ सियाकलं थःगु मनया खँ चाहिँ प्रस्फुटन यायेगु। ह्वःताः चाहिँ थ्व माध्यमय्, साहित्य माध्यमय् थें जितः ताः। अय्जूगु कारणं यानाः अले न्यनेगु नं धैर्यता चाहिँ यक्व दु थें च्वं। मतलब दक्वसियां नं नसा ला ताःहाकः बाखं ब्वनेगु धाल ला, ब्वनाच्वंगु इलय् चाहिँ च्वय् छु धयाच्वन क्वय् थ्यंबलय् व कन्टिन्युटी झीके न्यनेगु धैर्यता चाहिँ मदु। तर कम से कम थ्व स्वझ्वः जूबलय् व धैर्यता आकर्षण यक्वसियां नं खः नि। व ब्वनीबलय् चाहिँ मनूत चाहिँ झी थन यानाः झीसं खनाच्वना, गुलिं च्वय् स्वयाच्वनी, गुलिं स्वयाच्वनी, गुलिं छगू दु नि छु धायेत्यंगु। थ्व छगू चाहिँ थ्व विधाया पति चाहिँ जिं स्वयेबलय् बांलाःगु पक्ष खः। उकिं आः झी हाइकु ब्वनेत्यना, 17गः आखलं अय् खँ धयाच्वनीबलय् ताःहाकः न्ववानाच्वनेगु ई चाहिँ मदु थें च्वं। 17गः लंसां नं 1700 शब्द जुयावइ। जिं चाहिँ आः थ्व च्वयेगु पति, च्वयेगु धाःसां चाहिँ मनय् लूगु खँयात चाहिँ प्वंकूगु का थ्व मखु ला। अय्जुयाः थ्व हाइकु मजुइ फु का। मजुल धकाः धाःसा क्षमा यानादिसँ। जुल धकाः ला धाये मखु, व हाइकुया बां जक लूसां नं चाहिँ, जिं स्वयेबलय् चाहिँ, जिं चाहिँ च्वयेगु ठीक जुल ला धइथें जाःगु खँ चाहिँ जुइ मखु ला। अले थ्व विषय, वास्तवय् च्वयेगु छु खँ धकाः धायेगु आवश्यकता ला मदु मखु ला, विषयवस्तु छु। तर जितः चाहिँ हुन छकः खँ जूबलय् चाहिँ झीगु नुगः धइगु दु नि, कम से कम झीसं चाहिँ आः थौंकन्हय् अनेक टिभीत स्वयाच्वने। मतिनाया खँ जुल ला चाहिँ तुरुन्त प्रस्फुटन जुइ धाःसा नं खँ वये धुंकल मखु ला। आः तर थौंकन्हय् चाहिँ इजरायल व प्यालेस्टाइनया युद्ध, हमासया पति ल्वापु, सिरियाया ल्वापु, अरबया ल्वापुतय् बारे चाहिँ झीगु चेतना अन थाय् भतिचा नं वने म्वाः ला, वने माः ला धइथें जाःगु खः नि। उकिं थ्व सन्दर्भ चाहिँ वया खः। जिके चाहिँ व झी थौंकन्हय् चाहिँ न्युज च्यानलत स्वयेगु भचा न्ह्याः थःत। अय्जूगु कारणं यानाः अले व उके वःबलय् उकेया अनुभूति, उके जूगु कारणं यानाः सायद आः गुलिं गुलिं चिज चाहिँ असान्दर्भिक अथवा चाहिँ खँ मलू नं जुइ फु। अय्जूसां तबि, जिं चाहिँ गन न्यापु ति दु, जिं ब्वना न्यंके। छेँ बमूसां, छेँ बमूसां, सीम्हया पँ च्यूसां थुनेत झामाः। छेँ बमूसां, सीम्हया पँ च्यूसां थुनेत झामाः। थौंया सिरिया, थौंया सिरिया, क्वयाम्पाजु मब्वः न्याः सम्यक द्यः। ल्वापु चिकंया महाशक्तिया निभाः ख्वःसः अरब। ल्वापु चिकंया महाशक्तिया निभाः ख्वःसः अरब। मनू तापालय्, मनू तापालय् झ्वाताया ककुचगु क्रान्तिया सः थ्वः। मनू तापालय् झ्वाताया ककुचगु क्रान्तिया सः थ्वः। अथे लिपांगु चाहिँ, यः जितः सिखः, यः जितः सिखः, प्लास्टिकया स्वांमाः सिबें, प्लास्टिकया स्वांमाः सिबें अरबया सः। सुभाय्। आपालं आपाः सुभाय् दु हाइजिन भाजु किरण शाक्यजुयात। आः ब्वने हाइजिन भाजु माणिक रत्न उराय् गुच्चात्वाः येँपाखें। अनं लिपा लँ च्वने हाइजिन मय्जु मंगला तुलाधर। ज्वजलपा सकसितं। हाइकु ब्वने न्ह्यः छता खँ जितः क्लियर याये मास्ति छु धाःसा, जिगु थन नांया क्वसं गुच्चात्वाः धकाः च्वयातल। खास व गुच्चात्वाः मखु, गयो नां चाहिँ गुचात्वाः खः। आः थौंकन्हय् चाहिँ यक्व आप्रवासीत वइच्वंगु चाहिँ कारणं यानाः इमिसं झी त्वाःया नां हे फरक यानादिल। झीथाय् येँ देय्‌तय् चाहिँ इमिसं थः हे यानाः यंके धुंकल। अय्‌जूगुलिं झीसं वइत चाहिँ भचा बिचाः यानाः थःगु चाहिँ मौलिक नांयात ल्यंकेगु चाहिँ कुतः यायेमाः थें जितः ताः। थ्व धासें जिं थःगु हाइकु ब्वना न्यंके। न्हापांगु हाइकु थथे दु। जिन्दगी शून्य मखुनां भुतुमाली। जिन्दगी शून्य मखुनां भुतुमाली फसय् बुइगु। निगूगु, लबु नुगलय् कं दथुइ ह्वल स्वां मतिना ख्वल। लबु नुगलय् कं दथुइ ह्वल स्वां मतिना ख्वल। स्वंगूगु, जि मुक्तक खः। जि मुक्तक खः, छ नापं दइबलय् उन्मत्त मन। प्यंगूगु, बखं फुसुलु फय्गं निता बुख्यांचा, बखं फुसुलु फय्गं निता बुख्यांचा देय् फुस्कुलु। लिपांगु, मुक्त जुल जि। मुक्त जुल जि शून्यताया पंजलं लसता प्वन। सुभाय्। आपालं आपाः सुभाय् दु। गुचा त्वाःया हाइजिन भाजु माणिकरत्न उराय्‌जुयात। आः जिं थन ब्वने हाइजिन मय्‌जु मंगला तुलाधरजुयात। अनं लिपा लँ च्वने हाइजिन मय्‌जु मिनर्भा शर्मा राजोपाध्याय। आःयात ब्वने हाइजिन मय्‌जु मंगला तुलाधर। वय्‌कः नं झाया मदी थें च्वं। अय्‌जुयाः जिं हाइजिन मय्‌जु मिनर्भा शर्मा राजोपाध्याय, स्वनिम्ह यलया हाइजिन मय्‌जु मिनर्भा शर्मा राजोपाध्यायजुयात थन ब्वनाच्वना। अनं लिपा लँ च्वने लक्ष्मी लाल श्रेष्ठजु। वय्‌कः नकतिनि जक थन थ्यंकः झाःगु जुलिं वय्‌कः प्रिपरेसन मदु जुल। जिं न्हाचः हे थन एनाउन्स याये धुनागु खः। सुयानं थन डाउनलोड याना याये माःसा चाहिँ थन पासवर्ड नं अबलय् बियातःगु दु, डाउनलोड याना तयारी जुयादिसँ धकाः। उकिं जिं आः थन ब्वनाच्वना लक्ष्मी लाल श्रेष्ठजु। दी, वय्‌कः नं मदी थें च्वं। दी, दी, दी। वय्‌कःयात ब्वनाच्वना, वय्‌कः तयारी अवस्थाय् दु। अबलय् तक झी मिनर्भा शर्मा राजोपाध्यायजु तयारी च्वनादी। ज्वजलपा। जिगु चाहिँ हाइकु थ्व कथं दु। न्हापांगु पति। हाकुगु नुगः बुद्ध जलं मखं स्व। हाकुगु नुगः बुद्ध जलं मखं स्व। तापाःनि शान्ति, तापाःनि शान्ति। थ्व न्हापांगु पति जुल। निगूगु, गिद्धया मिखा गन छु दु स्वयाच्वं। गिद्धया मिखा गन छु दु स्वयाच्वं। थःगु शिकार, थःगु शिकार। स्वंगूगु, व्यापारी मन विश्वास खुइगु धर्म। व्यापारी मन विश्वास खुइगु धर्म। सत्य पापय् च्वं, सत्य पापय् च्वं। प्यकूगु, थःके छुं मदु, चाह उकिया अप्वः। थःके छुं मदु, चाह उकिया अप्वः। मनूया मन, मनूया मन। लिपांगु, छ सु सुं मखु, छ सु सुं मखु, नुगःया खः तरंग। छ सु सुं मखु, नुगःया खः तरंग। प्रेम सञ्चार, प्रेम सञ्चार। सुभाय्। आपालं आपाः सुभाय् दु। लक्ष्मी लाल श्रेष्ठ, हाइजिन भाजु लक्ष्मी लाल श्रेष्ठजुयात, थ्व चाहिँ नि झीसं हाइकु ब्वना न्यंकेगु न्हाचः नं जिं धाये धुनागु खः कि थ्व झीगु ABCD या अल्फाबेटया अःखतं जेठंनिसें सुरु जूगु खः। जेठया नं मरुनि यूपाखें सुरु जुल। अःखतं वनाच्वनागु खःसा आः झीपिं थन K तक वंगु खः। बिचय् त्वपुइपिं नं थन जिं मिखां खनेसाथ कि जिं सःताच्वनागु जुल। अय्‌जुयाः मिनर्भा शर्माजु रेडी जुयादिल ला, वय्‌कःयात थन ब्वनाच्वना। अनं लिपा झी आः थन K तक थ्यन। उकिं केशरमान ताम्राकार शिकागो अमेरिकाया पाः वइ थनं लिपा। उकियात लँ ज्वने ब्वना न्यंकेया निंतिं लँ ज्वनेत धर्मकृष्ण सिकःमिजुयात जिं इनाप यानाच्वना। आःयात न्यने झीसं हाइकु न्यने, हाइजिन मय्‌जु मिनर्भा शर्मा राजोपाध्यायपाखें। सुभाय् दु पूर्णिमा दिदीयात। अन्तर्राष्ट्रिय हाइकु दिवसया लसताय् प्रतिभा समाज व नेवाः हाइकु ख्यः यलया ग्वसालय् जुयाच्वंगु थुगु हाइकु वाचन ज्याझ्वःस झायादीपिं सकलें हनेबहःपिं भाजु मय्‌जुपिन्त जिगु ज्वजलपा। जिगु हाइकु सुरु याये। न्हापांगु, क्रान्तिया निभाः जनताया हि चःति मवल ह्यूपाः। क्रान्तिया निभाः जनताया हि चःति मवल ह्यूपाः। निगूगु, थः छेँया च्यूताः माजु बाजु लखंदाः भिंम्ह म्ह्याय्‌मचा। थः छेँया च्यूताः माजु बाजु लखंदाः भिंम्ह म्ह्याय्‌मचा। स्वंगूगु, पलखया ई स्वांफ्वःया लःफुति थें मनू जीवन। पलखया ई स्वांफ्वःया लःफुति थें मनू जीवन। प्यंगूगु, यचुसे लँपु पलाः न्ह्याकेगु कुतः नसंचाया जः। यचुसे लँपु पलाः न्ह्याकेगु कुतः नसंचाया जः। लिपांगु, त्यानु मचा मां, वां दाःसां फसं कःसां द्यःया स्वरूप। त्यानु मचा मां, वां दाःसां फसं कःसां द्यःया स्वरूप। सुभाय्। आपालं सुभाय् दु मिनर्भा शर्मा राजोपाध्यायजुयात। केशरमान ताम्राकार वय्‌कः अमेरिका शिकागोय् च्वनादी। अय्‌जुयाः थन वय्‌कःया हाइकु ब्वना न्यंकेत जिं भाजु धर्मकृष्ण सिकःमिजुयात इनाप याये। थन जिं विदेशय् च्वंपिनिगु हाइकु थन थ्यंगु कथं हाइकु 10गू छ्वयाहयादीगु मध्ये न्यागू ल्ययाः न्यागू ब्वना न्यंकेत झी दुजःपिंपाखें थन ब्वना न्यंकेगु जुयाच्वंगु खः। अथे आःतक झीसं पिने ब्वना न्यंकूपिं झीसं न्हाचः मय्‌जु पिनिता महर्जन, अले निर्मला शर्माजुं नं न्यंकादिल। वय्‌कलं झीगु थ्व नेवाः हाइकु ख्यलय् झी नायः भाजु सुरेश प्रधानजु दीसा, अथे न्वकू भाजु तुयु पुंजु, अथे छ्याञ्जे भाजु धर्मकृष्ण सिकःमिजु वय्‌कलं आः ब्वना न्यंकेत्यंगु दुसा, उकथं हे दांभरि जिया जुलसा, अथे दुजः झी राजेन्द्र रञ्जितजु न्हाचः नं न्ह्यथना, राजेन्द्र रञ्जितजु थ्व गु फेसबुक लाइभ वनाच्वंगु दु। नेवाः सूचना केन्द्रया दुजः नं खः। नेवाः सूचना केन्द्रपाखें थ्व फेसबुक लाइभ नं वनाच्वंगु दुसा, अथे नारद बज्राचार्यजु नं थुके दी, वय्‌कः नं सदस्य खः, अथे रिता महर्जन, विमला शर्मा। अथे थौं आः थुगु हाइकु ब्वना न्यंकेत हाइजिन भाजु केशरमान ताम्राकारजु, वय्‌कः नं झी नेवाः हाइकु ख्यःया दुजः खः। वय्‌कः अमेरिका च्वनाः नं, थ्व शिकागो अमेरिका च्वनाः नं झीत माक्व ग्वाहालि यानाच्वनादीगु दु। वय्‌कःपाखें झी गुलि नं भर्चुअल हाइकु वाचन जुइ, प्रोग्रामत जुइ, ज्याझ्वःत न्ह्याइ, वय्‌कःपाखें झीत ग्वाहालि, वय्‌कःया ग्वसाः कथं ग्वाहालि न्ह्यानाच्वंगु झी सकसियां नं स्यू हे जुल। आः वय्‌कःया हाइकु थन ब्वना न्यंकेत हाइजिन भाजु धर्मकृष्ण सिकःमिजुयात थन न्ह्यःने ब्वनाच्वना। ज्वजलपा। थौंया थ्व अन्तर्राष्ट्रिय हाइकु दिवसया लसताय् जुयाच्वंगु थ्व हाइकु वाचन ज्याझ्वः, अले थुगु ज्याझ्वःया सभानायः डाक्टर वज्रराज शाक्यजु, अथे तुं झी नेवाः हाइकु ख्यःया नायः सुरेश प्रधानजु, लिसें थन ल्यासे च्वनादीपिं अतिकं हनेबहःपिं थ्व हाइकु ख्यःयात, अले हाइकु गतिविधियात न्ह्याकेत मूवंगु छ्याता, मूवंगु भूमिका व मूवंगु ई बियाच्वनादीपिं सकलें व नापं थन झायादीपिं सकलें हाइजिन भाजु मय्जुपिन्त जिं दुनुगलंनिसें ज्वजलपा यानाच्वना। अले थ्व हाइकु वाचन जिं यानाच्वना। श्री हनेबहःम्ह केशरमान ताम्राकारजुया, शिकागो अमेरिकापाखें वय्कःया अनुपस्थिति थन जिं वाचन यानाच्वना। हाइकु थथे दु। खः थें मखु थें, खः थें मखु थें मनूया लीला छु खः? खः थें मखु थें मनूया लीला छु खः? अन्त्य ला मृत्यु। खः थें मखु थें मनूया लीला छु खः? अन्त्य ला मृत्यु। छपाः न्हाय्कं, छपाः न्हाय्कं थीथी कथंया रूप, छपाः न्हाय्कं थीथी कथंया रूप मनूया दृष्टि। पलख प्यून्हि, पलख प्यून्हि जि ह्वयाच्वनागु दु, पलख प्यून्हि जि ह्वयाच्वनागु दु थीगु तिमिला। स्वां ह्वयाच्वन, स्वां ह्वयाच्वन भम्बःत लय्ताल, स्वां ह्वयाच्वन भम्बःत लय्ताल, स्वां न्यापुं काल। दकलय् लिपांगु हाइकु थथे दु। खिउँगु क्वथा, खिउँगु क्वथा छपाःसः न्हूजः वयेवं, खिउँगु क्वथा छपाःसः न्हूजः वयेवं मुसुक्क न्हिल। खिउँगु क्वथा छपाःसः न्हूजः वयेवं मुसुक्क न्हिल। थुगु हाइकु केशरमान दाइ तक अवश्य नं थ्यनी। वय्कःयात गथे ताइ, वय्कःया प्रतिक्रिया झीसं न्यने दइ। नापं छिकपिन्त गथे ताल, छिकपिन्सं थुगु ज्याझ्वलय् ब्वति कयाः गुगु साथ व सहयोग यानादिल, उकिया निंतिं यक्व यक्व सुभाय् दु। सुभाय्। आपालं आपाः सुभाय् दु। हाइजिन भाजु केशरमान ताम्राकारजुयात नं, वय्कलं अवश्य नं स्वयाच्वनादीगु हे दु जुइ, शिकागो अमेरिकापाखें। अथे ब्वना न्यंकादीम्ह हाइजिन भाजु धर्मकृष्ण सिकःमिजुयात नं आपालं आपाः सुभाय् देछाना। आः झी के तक थ्यंगु धायेबलय् गेस यानादिसँ, आः सुया पाः वल जुइ ले? अवश्य नं कवीन्द्रलाल प्रधानजु, वय्कःया पाः वःगु दु। अनं लिपा केया पाः सिधल, अले जेया पाः वइ, जुलुम चित्रकारजुयागु पाः वइ। आःयात ब्वना न्यंकादीत थन हाइजिन भाजु कवीन्द्रलाल प्रधानजुयात ब्वनाच्वना, दालाछेँ यलपाखें। सकसित ज्वजलपा, हनाबना। हाइकु ब्वनेगु झ्वलय् झीसं 10पु हाइकु छ्वयागुलिं न्यापु हाइकु ल्ययाः झीत चाहिँ बाखं न्यायेत ब्वनादिल। उकी मध्ये जितः छाय् अजू चाल कि, अथे अजू चाल कि, स्यंगु हाइकु छपु ल्ययाहल। मखु ला, थ्व स्यन धकाः हाइकु छपु ल्ययाहल। आः स्यंगुलिं भिंके धकाः छ्वयाहल कि, छंगु स्यंसां बांलाः धकाः छ्वयाहल कि, चाहिँ न्ह्याःसा जिं थ्व ब्वने। तर स्यंगुलिं, स्यंगु हे खत, जिं भिंकाः ब्वने। न्हाय्कनय् मिखा। न्हाय्कनय् मिखा, मतिनाया रूपय् मि। न्हाय्कनय् मिखा, मतिनाया रूपय् मि, चायाः फु द्वपं। चायाः फु छुटे जुयाच्वंगुलिं मिस्टेक ला खत। तर झन्डा ब्वय्के माःगुलिं, पताः ब्वय्के माःगुलिं जिं थुलि पाः ला स्यं धकाः बिल, सुचं बिल। जिं थथे भिंकाः ब्वना, हानं छकः ब्वने। न्हाय्कनय् मिखा, मतिनाया रूपय् मि, चायाः फु द्वपं। खेँय् ग्वःग्वः न्ह्यःने, खेँय् ग्वःग्वः न्ह्यःने, माखात ल्यूने ल्यूने। खेँय् ग्वःग्वः न्ह्यःने, माखात ल्यूने ल्यूने, साहित्य फार्म। खेँय् ग्वःग्वः न्ह्यःने, माखात ल्यूने ल्यूने, साहित्य फार्म। खँ न्ह्यानाच्वन, खँ न्ह्यानाच्वन, पाचिनाच्वनानिम्ह। खँ न्ह्यानाच्वन, पाचिनाच्वनानिम्ह, खुसि सिथय् लः। खँ न्ह्यानाच्वन, पाचिनाच्वनानिम्ह, खुसि सिथय् लः। फय्‌यागु खिपः, फय्‌यागु खिपः, विश्वासयात चीगु। फय्‌यागु खिपः, विश्वासयात चीगु छंगु दृढता। दकलय् लिपांगु, छ्वासुगु फ्रेम, छ्वासुगु फ्रेम, ल्यूने खनीगु ख्वाःपाः। छ्वासुगु फ्रेम, ल्यूने खनीगु ख्वाःपाः, न्हाय्कं नं मक्यं। छ्वासुगु फ्रेम, ल्यूने खनीगु ख्वाःपाः, न्हाय्कं नं मक्यं। सुभाय्। सुभाय् दु हाइजिन भाजु कवीन्द्रलाल प्रधानजुयात। आः ब्वने हाइजिन भाजु जुलुम चित्रकारजुयात। अनं लिपा हाइजिन भाजु जितेन्द्र महर्जनजुया पाः वइ, नवानाच्वनादिसँ। आःयात हाइकु न्यने हाइजिन भाजु जुलुम चित्रकारजुपाखें। च्वं च्वं न्यंकाबिल, जिं वनेत्यंगु छु। ज्वजलपा। थौं अन्तर्राष्ट्रिय हाइकु दिवसया लसताय् छिकपिं सकसितं भिन्तुना। जि न्हापांखुसी थ्व हाइकु ख्यलय् दं वया। जिं मसः मसः च्वयागु हाइकु स्वपु दु। थथे खः। मचाया पासा, लँय् मखं खनी वं। मचाया पासा, लँय् मखं खनी वं, मिखा घाः यात। निगूगु, मनूया दम्भ विकासया बाधक। मनूया दम्भ विकासया बाधक, अधोगतिं वं। स्वंगूगु, बाघया छु खँ, मां खनी ल्याय्म्हत। बाघया छु खँ, मां खनी ल्याय्म्हत, देय् बांलाकेत। सुभाय्। आपालं आपाः सुभाय् दु। हाइजिन भाजु जुलुम चित्रकारजुयात। अनंलिपा जितेन्द्र महर्जनजुया पाः वइ। वसय् न्ह्यः जितेन्द्र महर्जनजु दी ला। वय्कः थन वय्कःयात ब्वने न्ह्यः जिं थन छगू सुचं थ्यंकः वःगु दु। व सुचं छगू ब्वना न्यंके त्यना। थन लोटस प्राज्ञिक कार्यक्रम धकाः छगू सुचं थ्यंकः वःगु दु। लोटस एकेडेमी कलेज, थुकिया स्वंगः चिबाः। अन ख्वाःबही स्वंगः चिबाः रिसर्च, लोटस रिसर्च सेन्टरपाखें छगू सुचं थ्यंकः वःगु दु। थ्व मासिक रूपं न्ह्याना वयाच्वंगु थ्व वैशाख 12 शुक्रबार, 12 गते शुक्रबार लोटस एकेडेमी कलेजया ग्वसालय् थ्व श्री विश्वास बज्राचार्यपाखें वय्कःयागु शोधपत्र एमए थेसिस गं प्याखं अष्टमातृका नाचया बारे प्रस्तुत जुइगु दु धकाः थन वइच्वंगु दु। कमेन्टर समीक्षक चाहिँ प्राध्यापक समीक्षक कथं डाक्टर त्रिरत्न मानन्धरपाखें जुइगु जूगुलिं थन झायादीपिं सकलें वैशाख 12 गते थ्व ज्याझ्वलय् थन ब्वति कयादीत इनाप कथं थन छगू सुचं जिं ब्वना न्यंकागु जुल। सकसित इनाप यानाच्वना, ज्याझ्वलय् थ्यंकादी धइगु। आः जिं थन ब्वनाच्वना हाइजिन भाजु जितेन्द्र महर्जनजु, किपूया हाइजिन भाजु जितेन्द्र महर्जनजुयात, अनंलिपा येँया हाइजिन मय्जु हिसिलिना शाक्यजुयात थन झायेत इनाप याना, हिसिलिनाजु नं थन झाया मदिन थें च्वं। अनंलिपा पाः वइ ज्ञानी शोभा तुलाधर पाको येँया खः, वय्कः थौंकन्हय् बेलायत दी। अले वय्कःया हाइकु ब्वना न्यंकेत रिक्ता महर्जनजुयात लँ च्वनादीत इनाप याये। आःयात झीसं हाइकु न्यने हाइजिन भाजु जितेन्द्र महर्जनजुपाखें। वा वयेवं धः बाः वइ, धः धः मिलय् जुजुं खुसि जुइ, खुसि तसकं बाः वइ। वा वयेवं धः बाः वइ, धः धः मिलय् जुजुं खुसि जुइ, खुसि तसकं बाः वइ। वा दी, बुलुहुँ बुलुहुँ धः सुइ। वा दी, बुलुहुँ बुलुहुँ धः सुइ, तसकं बाः वःगु खुसि स्व। बगः जक ज्वजलपा, जि जितेन्द्र महर्जन। थौं नेवाः हाइकु दिवसया दिं कुन्हु लाकाः हाइकु ब्वनेगु, न्यनेगु ज्याझ्वः न्ह्याकादिल। उकिया निंतिं नेवाः हाइकु ख्यः व प्रतिभा समाजयात यक्व यक्व सुभाय् बियाच्वना। व जितः नं ब्वनेत चाहिँ थाय् बियादिल। आः जिं जिगु न्यापु हाइकु ब्वनेत्यना। दकलय् न्हापांयागु हाइकु खः, मिला तिमिला। मिला तिमिला लः व मि थें न्ह्याबलें ल्वाः। मिला तिमिला लः व मि थें न्ह्याबलें ल्वाः, देय्‌या घाः मलाः। निकूगु दु, दृश्य अदृश्य। दृश्य अदृश्य चाकु फाकु व माकु। दृश्य अदृश्य चाकु फाकु व माकु, म्ये सवाः मथू। स्वंगू दु, नुगः भभ न्हू। नुगः भभ न्हू, मां बाः इपां थिपां जू। नुगः भभ न्हू, मां बाः इपां थिपां जू, चिल्लाय् दं आजू। प्यंगूगु, लसता ब्वःथौं। लसता ब्वःथौं, मिखां क्यं लःया लः धाः। लसता ब्वःथौं, मिखां क्यं लःया लः धाः, ह्यूपाः हिलासू। लिपांगु दु, केबाया पःखाः। केबाया पःखाः ज्वलन्ति कंया लँपु। केबाया पःखाः ज्वलन्ति कंया लँपु, बसन्त थपु। सुभाय्। आपालं सुभाय् दु हाइजिन भाजु जितेन्द्र महर्जनजुयात। आः ब्वने रिता महर्जनजुयात। हाइजिन मय्जु ज्ञानी शोभा तुलाधर नेवाःजुया हाइकु ब्वना न्यंकेगु निंतिं थन ब्वनाच्वना। अनं लिपा थन ज्ञानी शाक्यजु, ज्ञानी शाक्य वय्कलं मदी थें च्वं, अनं लिपा पाः वइ दिव्या ताम्राकार, हाइजिन मय्जु दिव्या ताम्राकारजुयात लँ च्वनेत इनाप याये। आःयात ब्वना न्यंकेत जिं रिता महर्जनजुयात थन ब्वनाच्वना, हाइजिन मय्जु ज्ञानी शोभा तुलाधरजुया हाइकु ब्वना न्यंकेगु निंतिं। सुभाय् दु पासा पूर्णिमाजुयात। हाकनं छकः सकलसित ज्वजलपा। जिगु थौं भाग्य हे धायेमाः, भाग्यमानी हे धायेमाः, ज्ञानी शोभा तुलाधर ततायागु जिं हाइकु वाचन यायेगु जुइ। तताया चाहिँ नि बेलायतय् च्वनादीम्ह तता खः। वय्कलं गुबलें गुबलें जिलिसे खँ जुइ कि, यःम्ह केहेँ लिसे खँ ल्हानाः जिगु नुगः याउँसे नं धकाः धयादी, जिं नं वय्कः लिसे खँ ल्हाये जिगु नं नुगः याउँसे। तता प्रत्यक्ष स्वयाच्वंगु दु, ततायात ज्वजलपा, आपालं लुमन्ति दु तता। ततायात चाहिँ नि, तता मतलब नं ज्वजलपा धासें जिं ततायागु पति हाइकु थन वाचन याये। धाकु भ्वय्‌या तं, धाकु भ्वय्‌या तं नस्वायां झ्यातुसे च्वं, न्ह्यःने च्वंम्ह तं। धाकु भ्वय्‌या तं नस्वायां झ्यातुसे च्वं, न्ह्यःने च्वंम्ह तं। निगूगु। सर्गः यचुसे, सर्गः यचुसे हाय गुलि लुमुझः, सर्गः यचुसे हाय गुलि लुमुझः, दन्न निभाः त्वः। स्वंगूगु। गुलि अःपुगु, गुलि अःपुगु बांलाः फुक्क ब्वइगु, गुलि अःपुगु बांलाः फुक्क ब्वइगु प्रकृति लीला। प्यंगूगु। ल्वापु सः वल, ल्वापु सः वल थत्याःगु खँ जाया वः, ल्वापु सः वल थत्याःगु खँ जाया वः, मम सिल थः। न्यागूगु। देय्‌या ल्वापु सः स्वजातय् हि बाः वः, देय्‌या ल्वापु सः स्वजातय् हि बाः वः, थत्याःगु खँ ब्वः। देय्‌या ल्वापु सः स्वजातय् हि बाः वः, थत्याःगु खँ ब्वः। सुभाय्। आपालं आपाः सुभाय् दु हाइजिन मय्जु रिता महर्जनजुयात। वय्कलं न्यंकादिल हाइजिन मय्जु ज्ञानी शोभा तुलाधरजुयागु हाइकु। आःयात ब्वने हाइजिन मय्जु दिव्या ताम्राकारजु। भोटाहिटी येँया हाइजिन मय्जु दिव्या ताम्राकारजुयात थःगु हाइकु ब्वना न्यंकेगु निंतिं थन ब्वनाच्वना। ज्वजलपा सकसितं। अन्तर्राष्ट्रिय हाइकु दिवसया लसताय् सकसितं भिन्तुना दु। जिं हाइकु ब्वनाछ्वये। न्हापांगु। ह्याउँख्वाः सूर्य सुवर्णमय जति बी निभाया ई। ह्याउँख्वाः सूर्य सुवर्णमय जति बी निभाया ई। सिरि सिरि फय् वसन्त मुसुकाल मुखु ब्यन स्वां। सिरि सिरि फय् वसन्त मुसुकाल मुखु ब्यन स्वां। मसांकुं थन कुविद्या मन्त्र छ्यल भूत थनेत। मसांकुं थन कुविद्या मन्त्र छ्यल भूत थनेत। मिला सुपिल सिचुगु जः मवल नुगः हील। मिला सुपिल सिचुगु जः मवल नुगः हील। अन्तिम। हायावःगु हः तिकिनंगु थ्व ख्वबि मू मब्यू सुनां। हायावःगु हः तिकिनंगु थ्व ख्वबि मू मब्यू सुनां। सुभाय्। आपालं आपाः सुभाय् दु हाइजिन मय्जु दिव्या ताम्राकारजुयात। आः थःगु नुगः खँ लिसें भिन्तुना न्वचु थन तयादीत जिं ब्वनाच्वना लुम्बिनी विश्वविद्यालयया डिन सह प्राध्यापक डाक्टर माणिक रत्न शाक्यजुयात। वय्कः झी नेवाः हाइकु ख्यःया सल्लाहकार नं खः। वय्कःयात थन ब्वनाच्वना। सकसित ज्वजलपा। हनेबहःम्ह सभाया नायःजु, वरिष्ठ हाइकु च्वयादीपिं व्यक्तित्वपिं व थन उपस्थित जुयादीपिं सकलसित जिगु अभिवादन दु। थौं थ्व कार्यक्रमय् जि वये खंगु छगू संयोग धायेमाः। जि खास थ्व हे कार्यक्रमय् वये धकाः वयेगु ला मखु। थौं 2 बजे छगू मिटिङ दु, अय्‌जूगुलिं जि न्हाचः 12 बजे सिक्ने फ्लाइटं लुम्बिनी थन वयेगु खः। तर संयोगवश व लुम्बिनी व मिटिङय् वयेमाःपिं व्यक्तिपिं थन नेपालय् मथ्यंनि, अय्‌जूगुलिं अले 6 बजे मिटिङ हानं सुरु जुइ धकाः धाःगुलिं व बिचय् टाइम प्रयोग याये धकाः जि थन वयागु खः। थन जितः सुरेश दाइनं निमन्त्रणा छ्वयाहःगु खः। तर अय्‌सां नं लुम्बिनी जूगुलिं अनंनिसें थन तक वयेत थाकु, तर थौं संयोग चूलात, जिगु नं भाग्य धायेमाः, थन वयाः छलपोल छिकपिनिगु अत्यन्त हे बांलाःगु हाइकु न्यनेगु मौका चूलात। खः, जि हाइकु च्वयेगु बानी मरु, जि साहित्यकार मखु, तर अय्‌सां नं जि नेपाल भाषाया नं विद्यार्थी खः। जि लगभग 32 वर्ष ति न्ह्यः जि नेपाल भाषाया एमए पास याना। उबलय् हाइकु च्वये धइगु इच्छा ला जिके नं दु खः। छकः निकः च्वये नं कुतः यानागु खः, तर लिपा उलि निरन्तरता याये मफु। तर अय्‌सां नं थ्व जापानिज साहित्यं उत्पादन जूगु छगू साहित्य धकाः धाइगुलिं, अले जिके नं भचा भचा जापानिज ल्याङ्ग्वेज नं वः जिके। अय्‌जूगुलिं जि थुके यक्व इन्ट्रेस्ट तयाः चाहिँ नि स्वया। अले स्वयेबलय् जिं थुकथं सायद मिले नं मजुइ फु। जिं थुकथं हाइकु च्वयेगु धइगु विशेष यानाः प्रकृति खनाच्वंगु दृश्य खः, प्रकृतिया स्वरूप खः, उकिया प्रभाव खः, उकियात थुइकाः व नाप स्वापू तयाः हाइकु च्वयेगु याःगु खने दु। अले लक्ष्य छु धायेबलय् थःयागु मन याउँसे च्वंकेगु लागि। दक्वसिगु नं उद्देश्य ला मन खुसी जुइगु, ह्याप्पी जुइगु हे खः। अथे जूगुलिं गय् यानाः प्रकृति नाप स्वापू तयाः प्रकृतिया घटना, प्रकृतिया परिवेशयात स्वयाः च्वयेबलय् थःयागु मन याउँसे च्वनी। व मेपिन्त नं व ब्वनेबलय् मन याउँसे च्वंके फइ धइगु विषयवस्तुयात मूल विषय यानाः हाइकु च्वयातःगु खने दु। अथे जूगुलिं जिं छकः थ्व इकोलोजिकल प्रिजर्भेसनया थ्व गोष्ठी भाग काः वनाबलय् छम्ह व्यक्तिं च्वयातःगु विभिन्न हाइकुया आधारय् वातावरणयात गथे यानाः संरक्षण यायेमाली धइगु विषयलय् कार्यपत्र च्वयातल। व हाइकु च्वइपिनिगु गुलि नं विचार दु, व विचार चाहिँ डेटा जुल। अले व उगु कार्यपत्र खः, उकियात एनालाइसिस यानाः वं रिजल्ट ब्यूगु जुल। धायेबलय् हाइकु च्वइपिं व्यक्तिपिन्सं प्रकृति नाप गय् जुइमाः, गुकथं जुइमाः, गुकथं थुकिया रियाक्सन जुइ धइगु खँ चाहिँ नि च्वइगु जुयाच्वन खः। अले उकिया व कार्यपत्रया निचोडय् छु च्वयातल धकाः धाःसा, मनू धइपिं प्राकृतिक खः। अय्‌जूगुलिं मनू प्राकृतिक जुइमाः। प्राकृतिक जुइ मफुगु कारणं यानाः हे थौंकन्हय् विभिन्न कथंया रोग वःगु खः धइगु चाहिँ निष्कर्ष बियातल। व खँ धात्थें हे चाहिँ नि खः धइगु नं थौंकन्हय् विज्ञानं नं धयाच्वंगु दु। छाय्‌धाःसा झीपिं, झीसं नयेगु, झीगु च्वनेगु, झीसं चाहिँ गुलि नं चाहिँ नि दिनचर्या चाहिँ याइ, थौंकन्हय् अप्वः धइथें प्राकृतिक मजुइ धुंकल। उकी आर्टिफिसियल यक्व हे लकल। अय्‌जूगुलिं झीपिं यदि प्राकृतिक जुइ फु धइगु जूसा झीगु जीवन यक्व हे बांलाइ। धायेबलय् थ्व प्राकृतिक मनू जुइमाः धइगु सन्देश बीपिं सु ले धायेबलय् हाइकुजिनत, हाइकु च्वइपिं खः, हाइजिनत खः। अय्‌जूगुलिं छलपोल छिकपिनिगु हाइजिनतय्‌गु तःधंगु भूमिका दु। मनूतय्‌त जीवन बांलाकेगु लागि, मनूतय्‌त मन याउँकाबीगु लागि, मनूतय्‌त ह्याप्पिनेस हयाबीगु लागि व हाइकुया माध्यम। अथे जूगुलिं उकी नं छकः झीसं नं व बिचाः याःसा बांलाइ ला धइथें जितः ताः। न्हाचःगु सुरेश दाइनं नवायेगु क्रमय् धयादीगु दु। थौंकन्हय्‌पिं युवापिं थ्व हाइकुलय् छाय् उलि लगे मजुल ले? युवापिं कम जक लगे जुयाच्वंगु दु धइगु खँ नं वय्‌कलं उठे यानादिल। थ्व नं एकदम महत्त्वपूर्णगु विषय थें जिं ताये। अवश्य नं झीसं थ्व थौंकन्हय्‌पिं न्हूगु युवा वर्गपिं खः, इमित मिले जुइक, इमित गथे याःसा थुके हाइकु साहित्यपाखे प्रेरित याये फइ धइगु नं स्वयेमाःगु खने दु। थुकी अवश्य नं झीसं बिचाः यायेमाःगु दु। थुकी ला अझ फुसा झीसं रिसर्च यायेमाः। थ्व गय् यानाः धाःसा न्हू जेनेरेसन थ्व हाइकु ख्यलय् वइ, थ्व नेपाल भाषाया हाइकु ख्यः अझ तःधं जुइ, अझ बांलाकाः यंके फइ। छाय्धाःसा न्हूपिन्सं थुकी पलाः मतल जूसा लिपा वंवं थुकी चाहिँ च्वइपिं चाहिँ कम जुयाच्वनी। अले मेगु छता जितः खँ थन उल्लेख याये मास्ति वः। खला जि थ्व साहित्य स्यूलिं सःगुलिं धइगु मखु, तर जितः मनय् ताःगु जक थनगु हाइकु न्यना अथे चाहिँ छकः लुम्बिनी विश्वविद्यालयपाखें नं हाइकु ख्यः नाप मिले जुयाः छगू हाइकुया कार्यक्रम याना। उकिया किताब नं जिमिसं प्रकाशन यानागु दु, हाइकु प्रतियोगितायात। अले व यक्व हाइकु स्वयेबलय् जिं थुकथं अप्वः धइथें हाइकुपाखें वर्तमान समस्या छु खः धइगु प्रस्तुत दु। एकदम बांलाः जू, वर्तमान समस्या छु खः, तर समाधानया लँपु छु खः धाःसा तसकं हे कम। अय्जूगुलिं समस्यात जक न्ह्यब्वयेगु मखु कि, उकिया समस्याया समाधानया लँपु छु जुइ ले धइगु खँयात नं हाइकुया माध्यमं बी फत धइगु जूसा व अवश्य नं यक्वसिया लागि बांलाःगु सन्देश जूवनी धइगु जिगु बिचाः खः। अय्जूगुलिं झीसं उकथं थौंकन्हय्‌पिन्त मिले जुइक हाइकुया माध्यमं समस्याया समाधान नं थथे जूसा समस्याया समाधान याये फइगु धइगु खँ बी फत धइगु जूसा अवश्य नं थ्व हाइकु ख्यलं गुलि नं यानाच्वंगु ज्या तसकं हे महत्त्वपूर्ण जुइ। छाय्धाःसा थ्व चिचाहाकःगु साहित्य खः, मनूतय् न्यने यः, मनूतय्सं थुइत ब्वनी। धायेबलय् साहित्यया माध्यमं वर्तमान समस्या समाधान यायेगु लागि गज्याःगु निर्देशन जुइ ले, गज्याःगु लँपु क्यने फइ ले धइगु हाइकुया माध्यमं क्यने फइ। उकथं झीसं बी फत धाःसा थ्व हाइकु ख्यलं यानाच्वंगु ज्या तसकं हे महत्त्वपूर्ण जुइ। नापं हाइकु साहित्य अझ बांलाक न्ह्याः वने फइ धइगु जिं भलसा कयाच्वना। थुलि हे धासें थ्व कार्यक्रम बांलाक सफल जुइमा, बांलाक थुकिं बांलाःगु सन्देश बी फयेमा धइगु मनंतुसें जिगु थ्व चिचाहाकःगु खँ थन हे क्वचाय्काच्वना। सुभाय्। आपालं आपाः सुभाय् दु माणिक सरयात। वय्कःया हःपाः झीत ग्वाहालि दये यंच्वनी धइगु भलसा कयाच्वना। आः जिं थन हाइकु ब्वना न्यंकेया निंतिं जिं थन ब्वने। हाइजिन भाजु दीपक राज ख्वप, तंलाछेँ त्वाः ख्वपपाखें। वय्कः झायामदी थें च्वं। अनं लिपा पाः वःगु दु चमेली शाक्यजु। चमेली शाक्यजु नं मदी थें च्वं खः। येँपाखें चमेली शाक्य, वय्कः नं मदी। अनं लिपा पाः वःगु दु डाक्टर अनुप श्रेष्ठाचार्य। येँपाखें हाइजिन भाजु डाक्टर अनुप श्रेष्ठाचार्यजुयात थन ब्वनाच्वना, थःगु हाइकु ब्वना न्यंकेया निंतिं। अनं लिपा अञ्जना ताम्राकारजुया पाः वइ। वय्कःया हाइजिन मय्जु अञ्जना ताम्राकारजुयागु हाइकु हाइजिन मय्जु मिनर्भा शर्माजुं ब्वना न्यंकेत थन न्वचुयात इनाप याये। वय्कः छाउनी हे च्वनादिसँ, थौंकन्हय् वय्कः अमेरिकाय् दी। अय्जुयाः वय्कलं न्यंकादीगु खः। आःयात झीसं हाइकु न्यने, हाइजिन भाजु डाक्टर अनुप श्रेष्ठाचार्यजुपाखें। झीके आः हाइजिनपिं ब्वना न्यंकीपिं म्हो जक ल्यं दनि। अनं लिपा पाः वइ हाइजिन भाजु अर्जुन नेपाःमिपाखें। आःयात हाइकु न्यने हाइजिन भाजु डाक्टर अनुप श्रेष्ठाचार्यजुपाखें। साहित्य ख्यलय् न्हूम्ह जि। थ्व सभाया नायः, हनेबहःम्ह सभाया नायः नापं थन झायादीपिं सकलसित गुरु भाःपियाः जिगु हाइकु ब्वनेत्यना। च्वापुं भुनलं, च्वापुं भुनलं निभाः जलय् लक शान्तगु मन। न्हूपाः वल, वन जंगल न्हन, प्रकृतिं क्यन। ह्यूपाः वल, वन जंगल न्हल, प्रकृतिं क्यन। मसाल च्यात, पिदन विरोधया सः, अशान्तिया चिं। मसाल च्यात, पिदन विरोधया सः, अशान्तिया चिं। स्वां ह्वल स्व, वसन्तया ऋतु खः, सुखी जीवन। स्वां ह्वल स्व, वसन्तया ऋतु खः, सुखी जीवन। ह्याउँ व हाकु जीवनया चक्र खः। ह्याउँ व हाकु जीवनया चक्र थ्व, सुख व दुःख। ह्याउँ व हाकु जीवनया चक्र थ्व, सुख दुःख। सुभाय्। आपालं आपाः सुभाय् दु हाइजिन भाजु डाक्टर अनुप श्रेष्ठाचार्यजुयात। आः थन हाइजिन मय्जु अञ्जना ताम्राकारजुयागु हाइकु ब्वना न्यंकेया निंतिं थन हाइजिन मय्जु विमला शर्माजुयात थन ब्वनाच्वना। अनं लिपा लं च्वनादिसँ हाइजिन भाजु अर्जुन नेपाःमि, किपूपाखें हाइजिन भाजु अर्जुन नेपाःमिया पाः वइ। आःयात थन ब्वना न्यंके थन अञ्जना ताम्राकारजुयागु हाइकु विमला शर्माजुपाखें। सुभाय् पूर्णिमा ततायात। अञ्जना तताया हाइकु ब्वने न्ह्यः छगू चाहिँ जितः नकतिनि मनय् लुया वयाच्वं। जि चाहिँ हाइकु धयागु चाहिँ मस्यू टाइमय् चाहिँ जिगु साहित्य जि गथे पलाः न्ह्याना धयागु छगू दु नि। व फर्स्ट टाइमय् अञ्जना तताया व लुमन्तिया जः व सफू चाहिँ विमोचन जूबलय् जिगु फर्स्ट, न्हापांगु जि चाहिँ साहित्यलय् चाहिँ साहित्य ज्याझ्वलय् चाहिँ जि ब्वति कयागु चाहिँ व हे फर्स्ट टाइम खः। अले हनेबहःम्ह अञ्जना तताया थौं थथे हाइकु ब्वनेगु ह्वःताः चूलाःगु दु। जि चाहिँ एकदमै लय्तायाच्वनागु दु। आः जिं गुलि अञ्जना तताया भाव कथं चाहिँ जिं ब्वने खनी, ब्वने सइ। आः छिकपिन्सं चाहिँ बांलाक न्यनादीत चाहिँ इनाप यानाच्वना। जिं सुरु यानाछ्वये। न्हापांगु हाइकु दु। छपु मिलापुं, छपु मिलापुं च्याकी गुँ दन्दन। छपु मिलापुं च्याकी गुँ दन्दन, छ्वइ छेँ ल्वापु। छ्वइ छेँ ल्वापु। छपु मिलापुं च्याकी गुँ दन्दन, छ्वइ छेँ ल्वापु। आः निगूगु। च्वं लुमंका छं, च्वं लुमंका छं, ख्वबिया चिकं लुना। च्वं लुमंका छं, ख्वबिया चिकं लुना, च्या नुगः मत। च्वं लुमंका छं, ख्वबिया चिकं लुना, च्या नुगः मत। स्वपुगु। ल्वहंम्ह अनित्य, ल्वहंम्ह अनित्य, जि जिगु जक लुमं। ल्वहंम्ह अनित्य, जि जिगु जक लुमं। दुं नुगः स्वार्थय्, दुं नुगः स्वार्थय्। ल्वहंम्ह अनित्य, जि जिगु जक लुमं, दुं नुगः स्वार्थय्। आः प्यकूगु। नसःचा सुचं, नसःचा सुचं, हा झंगः चिर्ब्य। नसःचा सुचं, हा झंगः चिर्ब्य, दँ मस्त त्यलं। नसःचा सुचं, हा झंगः चिर्ब्य, दँ मस्त त्यलं। आः लिपांगु। सूर्द्यःया मेल, सूर्द्यःया मेल, धरती छ छाय् बुलु? सूर्द्यःया मेल, धरती छ छाय् बुलु? लिसः धू व कुं। सूर्द्यःया मेल, धरती छ छाय् बुलु? लिसः धू व कुं। सुभाय्। आपालं आपाः सुभाय् दु मय्जु विमला शर्माजुयात। आः थन ब्वने हाइजिन भाजु अर्जुन नेपाःमि किपूपाखें थन ब्वनाच्वना थःगु हाइकु ब्वना न्यंकेया निंतिं। दकलय् न्हापां सकलसित ज्वजलपा देछानाच्वना। दकलय् न्हापांगु हाइकु जिं थन ब्वने त्यना। नया दुरुख्वः बास्यु छुचुं मरिया, नया दुरुख्वः बास्यु छुचुं मरिया, न्ह्यन्ह्यः हे माकु, न्ह्यन्ह्यः हे माकु। निपुगु हाइकु। ई ब्यः हे म्वाःल सर्गतं वा गायेत, ई ब्यः हे म्वाःल सर्गतं वा गायेत, ह्यूपाः प्रकृतिया, ह्यूपाः प्रकृतिया। स्वपुगु। स्वां म्हाया हलं तिकिनंगु लःफुति, स्वां म्हाया हलं तिकिनंगु लःफुति, सुखया मूति, सुखया मूति। प्यपुगु। चुइकेया न्हां, चुइकेया न्हां खुसिया भर मरु। चुइकेया न्हां खुसिया भर मरु। ख्याः मयाये न्हां, ख्याः मयाये न्हां। न्यापुगु। बास्यु मरि, बास्यु मरि दुरुख्वः दय्का जिं, बास्यु मरि दुरुख्वः दय्का जिं, नयेयः सुयां, नयेयः सुयां। सुभाय्। आपालं आपाः सुभाय् दु हाइजिन भाजु अर्जुन नेपालीजुयात। झी लगभग क्वचाःगु लिच्वःतय् थ्यंवःगु दु झीगु ज्याझ्वः। हाइकु ब्वना न्यंकेगु ज्याझ्वः ला क्वचाः हे जुल। थन जितः वःगु लिस्ट कथं न्हाचः धाःकथं 40 मति दइ, 30 मति ला अवश्य नं वइ धकाः धाःगु थ्व सुचं न्हाचः जुल। व अनुसारं चाहिँ जिके थन लिस्ट वःगु 44 जना। 44 म्ह, 44 म्ह चाहिँ नि प्यम्ह थौं हे तिनि थप हे जूपिं जुल। आः व झीसं उखुन्हु सुचं, थन झीसं सुचं ब्वना ब्यू कथं चैत्र 23 गते दुने, चान्हय् 12 बजे तक दुने 10पु हाइकु छ्वया बियादिसँ। अले उके चाहिँ न्यापु ल्ययेगु व धयागु कारण चाहिँ झीसं उके नं हुनि दु। व धयागु चाहिँ झीत समीक्षकयात समीक्षा यायेत अःपुक धकाः धयागु जुल। अय्‌जुया चाहिँ नि थन 44 म्हस्यां, 44 म्हस्यूपति हाइकु दुथ्याःगु खःसा थौं प्यम्ह तनाः 48 म्ह जूसा, अले थौं मवःपिं नं दु जुल। मवःपिं चाहिँ गुम्ह मवया चाहिँ नि 39 म्हस्यां जक थौं ब्वति काःगु जुल। आः थ्व थौं ब्वना न्यंकूगु हाइकुलय् चाहिँ समीक्षा यायेत जिं समीक्षक भाजु डाक्टर पुष्पराज राजकर्णिकारजु, गुम्ह चाहिँ झी नेवाः हाइकु ख्यःया सल्लाहकार नं खः, वय्‌कःयात थन समीक्षा यानादीत जिं थन न्ह्यःने ब्वनाच्वना। भाजु डाक्टर पुष्पराज राजकर्णिकार, भाइस चान्सलर, नेपाल भाषा एकेडेमी भाइस चान्सलर नापं झी नेवाः हाइकु ख्यःया सल्लाहकार नं खः वय्‌कः, वय्‌कःयात थन ब्वनाच्वना। थौंया थ्व ज्याझ्वःया हनेबहःम्ह नायः डाक्टर वज्रराज शाक्यजु, हाइकु ख्यःया नायः सुरेश प्रधानजु, हाइकु ख्यःया कानुनी सल्लाहकार पासा किरण शाक्यजु, नापं छिकपिं सकसितं जिगु ज्वजलपा। ई नं यक्व वने धुंकल, मनूत नं यक्व वने धुंकल। अय्‌जूगुलिं आः ताःहाकःगु खँ ल्हानाच्वनेगु खँ नं चाहिँ मन्त, चिहाकलं जक खँ ल्हाये। दकलय् न्हापां थ्व हाइकु च्वयादीपिं सकसितं जिगु चाहिँ लसः नं दु, सुभाय् दु। जितः 45 म्ह हाइजिनपिनिगु न्यापु न्यापु हाइकु च्वयाहःगु जुल। अय्‌जूगुलिं 225 पु हाइकु जिं चाहिँ स्वयागु जुल। आः थन हानं थन ब्वंगु चाहिँ 39 म्हेसिनं ब्वन धकाः पूर्णिमां धयादिल। आः उलिमछि हाइकु लुमनी हे मखु, मखु ला। व स्वयाः वःसां लुमंके थाकु खँ जुल। जिं गुलि गुलि छु छु लुमं छता निता खँ जक धाये। उके चाहिँ गुलिसियां चाहिँ व जिगु नां उल्लेख हे मजू धयो, अर्थात् जितः छुं हे मधाः, जिगु हाइकु विषय चर्चा हे मजू धकाः मनय् तयादी मते। फुक्कसिगु हाइकु चाहिँ बांलाः। बांलाः। अब बांलाःबलय् नं अझ बांलाकेगु चाहिँ लँ अवश्य हे दइ, थाय् दइ। मखुला, व झीसं यानाः नं च्वनेमाः। उकिं जिं छम्ह निम्हसिगु चाहिँ छकू निकू हाइकु चाहिँ चर्चा याये। बाहेक जिं चाहिँ इन जेनरल चाहिँ छु खना, छु जुइमाःगु थें च्वं, व धाये। व नं चाहिँ जिं पर्टिकुलर चाहिँ हाइजिनया हाइकुया विषय स्वयाः नं जिं चाहिँ अनुभूत यानागु छता निता चाहिँ व्यावहारिक चाहिँ घटनाया बारे जिं चाहिँ छिकपिन्त धाये। जिं नकतिनि नकतिनि हे साहित्यिक चाहिँ ज्याझ्वः स्वंगूया चाहिँ स्वथाय् जि चाहिँ मिथाय् नं ब्वति कयागु दु, तर व स्वंगू चाहिँ स्वथाय् ब्वति कयागु खँ चाहिँ थन थौं जि चाहिँ प्रसंग हे मास्ति वः। थौं ब्वंगु चाहिँ हाइकु मध्ये गुलिखे जिं थुये मथू। आः जिं थुये मथू, जिं उइत चाहिँ बांलाः बांमलाः छु समीक्षा याः, उकिं व छता खँ जुल। अले थ्व थुये मथू धइगु चाहिँ सन्दर्भय् छता जिं चाहिँ धाये मास्ति वः। थ्व चाहिँ शाक्य सुरेनजी चाहिँ छगू चाहिँ जिमि चाहिँ साहित्यकारत यलय् पासापिं, थ्व महिनाय् छकः छकः मुनेगु यानाच्वना धकाः वय्कलं खँ हनी हला। अले उखुन्हु व जिमिसं उकियात नुगः मुना धकाः चाहिँ नां तयागु यानातयागु। अले व नुगः मुना धइगु चाहिँ ज्याझ्वलय् उखुन्हु चाहिँ पत्रिकाय् डाक्टर सुन्दर कृष्ण श्रेष्ठ, छिकपिन्सं चाहिँ म्हस्यूम्ह, नां न्यंम्ह, नां दुम्ह चाहिँ भाषाशास्त्री, साहित्यकार जुल मखुला। वय्कलं चाहिँ समालोचनाया बारे उखुन्हु न्ववानादिल। अले समालोचनाया बारे न्ववानादीबलय् वय्कलं चाहिँ छता खँ छु धयादिल धाःसा, झी नांदंम्ह चाहिँ विश्वकवि एजरा पाउन्डं धयादीगु दु हं कि कविता ब्वनाः ब्वब्वं ब्वब्वं न्ह्याक्व ब्वंसां मथूगु अज्याःगु कविता खनाः घचाय् वः। मखु, घचाय् वः मखु, हिचाय् वः। न्ह्याक्व ब्वंसां मथू, अय्‌जूगुलिं हिचाय् वः अज्याःगु खनाः। अले गुलिं हानं थज्याःगु कविता दु, गुगु ब्वनीबलय् सामान्य, सामान्य, एकदम सामान्य खँ दु, व कविता थें अनुभूत मजू, अज्याःगु कविता खनाः चाहिँ घचाय् वः धकाः धाःगु दु नि। उकिं थौंया चाहिँ हाइकुत कम से कम अथे चाहिँ घचाय् माःगु चाहिँ मखु नि। घचाय् माःगु चाहिँ मखु, तर मथुयाः हिचाय् माःगु अवस्था चाहिँ जिं चाहिँ अनुभव चाहिँ यानागु जुल का। फुक्कं धयागु मखु, गुलिं गुलिं। अले मेगु चाहिँ घटना चाहिँ मेगु छगू कार्यक्रम छु धकाः धायेबलय् उखुन्हु छगू गजलया कार्यक्रमय् वनागु। अले गजल चाहिँ न्यंकल छम्ह चाहिँ एकल गजल वाचन याःगु नि। छम्हय्‌सिनं न्यंकल। गजल धयाबलय् झीसं चाहिँ न्यनातयागु, ब्वनातयागु, सीकातयागु खँ छु धायेबलय् उलि शास्त्रीय खँ खः, परम्परागत खँ खःसा व धयागु चाहिँ सौन्दर्य सम्बन्धी वा मतिना सम्बन्धी अज्याःगु चाहिँ जुइ धकाः धाइ मखु ला। अले व गजल न्यंकूम्हय्‌सिनं न्हापां चाहिँ अज्याःगु हे गजल न्यंकल का। अज्याःगु हे चाहिँ छगू चाहिँ सौन्दर्य सम्बन्धी चाहिँ वय्‌कलं न्यंकल। अले गजलय् ला चलन नं दु, मनूतय्‌त प्रभाव परे जुइ। अले वाह वाह, वाह वाह, वाह वाह धायेगु चलन दु मखु ला। वय्‌कलं चाहिँ व गजल न्यंकूबलय् गजलया चाहिँ न्यागू शेर न्यंकल। व न्यागू शेरय् नं वाह वाह, वाह वाह, वाह वाह, खुब एकदमै चाहिँ व कार्यक्रम चाहिँ एकदमै छु धाये, रोमाञ्चित चाहिँ जुल का, न्ह्याइपुसे चाहिँ जुल। अले लिपा हानं वय्‌कलं चाहिँ थौंकन्हय् चाहिँ चलन छु जुल का धायेबलय् चाहिँ गजलय् नं कि आः अझ सौन्दर्य चाहिँ यो विषय जक च्वये माःगु मरु, मनूतय् अनेक जनजीवनया समस्या विषय नं च्वये ज्यू धकाः व चाहिँ गजलय् नं थौंकन्हय् अझ च्वये या। अले मेगु छपु गजल न्यंकल। मेगु छपु गजल न्यंकूबलय् फुक्कं चाहिँ सुंक स्तब्ध चाहिँ च्वनाः व चाहिँ व पिन ड्रप साइलेन्स धाइ नि। अले एकदमै स्तब्ध का, एकदमै स्तब्ध। अले व छु विषयया चाहिँ गजल धकाः धायेबलय् थौंकन्हय् झी नेपाःमित विदेशय् चाहिँ ज्या याः वनी नि। अन ज्या याः वनीबलय् उया वेदना, वं भोगे यायेमाःगु चाहिँ दुःख कष्ट, उया छेँजःपिन्त चाहिँ वं न्यंकाच्वनीगु। व चाहिँ गजल का। व गजल जूबलय् स्तब्ध जुल। आः जिं धायेमाः छु धाःसा, झीसं झीगु हाइकु बांलाः ला बांमलाः ला, च्वयेगु चाहिँ सफल जू ला मजू ला धकाः लना स्वयेगु चाहिँ तालु चाहिँ वया खः। छिसं छगू रोमान्टिक चाहिँ भावनाया चाहिँ हाइकु च्वइ जूसा, छिगु हाइकु न्यनीबलय् उके थें वाः वाः मधाःसां भतिचा चाहिँ मनूतय्सं चाहिँ अझ अनुभूति याःगु दु कि मदु। वा छिगु हाइकु चाहिँ छगू अझ चाहिँ दुःख पीडाया च्वइ जूसा, मनूत अथे स्तब्ध जुइ चाहिँ, अब ला, गजल ला भचा ताःहाकः जुइ, हाइकु ला चिहाकः जुइ, तर धाय्सा चाहिँ, ओहो, अथे नं जुल ला, झीगु मनय् वं कि मवं। अथवा चाहिँ हास्य जूसां, हाइकु न्यनीपिनिगु चाहिँ म्हुतुसि फिस्सय् जूसां, ताःहाकः ला मखु, फिस्सय् जूसां चाहिँ म्हुतुसि एक न्ह्यूल कि मन्ह्यू, व स्वयेमाः। जिं अझ चाहिँ अनुभूति थौं चाहिँ आपाः मयाना का। भतिभति दयेफु, जिं अझ अनुभूति मयाना। आः जिं स्वयेबलय् थुलि धायेबलय् चाहिँ थौं न्यनागु वा चाहिँ झीसं चाहिँ थौं स्वयागु हाइकुया समग्र रूप चाहिँ छु धइगु चाहिँ झीसं चाहिँ अन क्यं। आः मेगु खँ, अले हाइकुया खँ वइबलय् हाइकु बांलाइ चाहिँ छु जुयाः धायेबलय् हाइकु चाहिँ थथे जुइमाः, अथे जुइमाः, न्यागः न्हय्गः, न्यागः आखः जुइमाः, स्वंगू लाइन जुइमाः, किवर्ड दयेमाः, किरे दयेमाः, थ्व दयेमाः, व दयेमाः, व झीसं यक्वनिसें धयाच्वनागु मापदण्डया खँ जुल मखु ला। तर आः मेगु कार्यक्रमया खँ, जिं स्वंगू कार्यक्रमया खँ ल्हाये, मेगु धायेत छगू मेगु कार्यक्रमय् वनाबलय् अन चाहिँ, व नं चाहिँ गजलया चाहिँ विमोचनया कार्यक्रम, किताब विमोचनया कार्यक्रम। अले अन छम्ह चाहिँ नःत, छम्ह चाहिँ नेपाली साहित्य, नेवाः साहित्य मखु, नेपाली साहित्य नां चले जूम्ह खः, सरल सहयात्री धाःम्ह, मखु ला। व नःत, व नःबलय् चाहिँ आः गजलय् नं अनेक नियमत दु, मखु ला। अब नियमया सम्बन्धय् वःबलय् आः गुलिं चाहिँ नियम भतिचा उखिथुखि जुल ला। थ्व नियमय् मिले मजू, थथे मिले मजू, अथे मिले मजू, गन अब थ्व गजल हे मखु धाइपिं दइ। झीत नं हाइकु अथे धाइ, छगः आखः अप्वः दु, गन हाइकु जुइ व धकाः धाइपिं नं दु। अले वं चाहिँ छु धाःसा, थ्व चाहिँ मापदण्डया खँ व सिर्जनाया खँ, व चाहिँ निगू परस्पर चाहिँ निखे च्वंपिं इपिं। झीसं मापदण्डय् जक खँ ल्हानाच्वन धकाः धाःसा सिर्जनाया चाहिँ गःपः ति थें जुइ। अय्‌जूगुलिं सिर्जना व चाहिँ व मापदण्डयात झीसं ब्यालेन्स याइ यंकेगु स्वयेमाः। अय्‌धइगु मतलब छुं हे नियम छेँ मानयेमाः धइगु जुइ फइ मखु, मखु ला। आः थ्व हिसाबं स्वयेबलय् झीसं थौं न्यनागु अथवा झी स्वयागु गुलि नं हाइकुत दु। व हाइकु स्वयेबलय् आः थ्व न्यागः न्हय्गः न्यागःया नियम चाहिँ सकसिनं धइथें पालन याः। छम्ह निम्ह अपवादया खँ मेगु दु का, छथाय् निथाय्। अथें तुं चाहिँ स्वझ्वःया चाहिँ खँ दु। व नं चाहिँ सकसिनं चाहिँ पालन याःगु दु। उके नं छुं खँ मदु। अले मेगु छु चाहिँ दु का धायेबलय् थौंकन्हय् चाहिँ विश्व चाहिँ यो चाहिँ प्रवृत्ति स्वयेगु खःसा, हाइकुया विश्व प्रवृत्ति स्वयेगु खःसा, उके नं परिवर्तन वःगु दु। आः थौंकन्हय् मनूतय्‌सं व चाहिँ सिलेबल ल्याकायेगु वा आखः ल्याकायेगु खँ चाहिँ उके फ्लेक्सिबल जुइ धुंकल। अथे चाहिँ ठ्याक्कै थुलि हे आखः जुइमाः धइगु खँ मखु धइगु खँ चाहिँ थौंकन्हय् झीसं जक मखु, विश्वय् चाहिँ मानय् याये धुंकूगु खँ जुल। अथें तुं चाहिँ आः विषय खँय् नं न्हापा विषय खँ चाहिँ, प्रकृतिया खँ चाहिँ माः धाइ जुल, मखु ला। आः चाहिँ अथे मखु, जनजीवनया खँ वा मनूतय्‌गु चाहिँ थःगु लाइफया चाहिँ अनुभवया खँ, मखु ला, थ्व खँ नं चाहिँ वये फु धइगु चाहिँ खँ जुल। आः विषयलय् चाहिँ थौंकन्हय् अर्बान डेभलपमेन्टया विषय चाहिँ च्वइपिं दु, हाइकु धकाः चाहिँ हाइकु हे, मखु ला। आः झी चाहिँ आनन्द जोशीं हे च्वइदी अथे, अथें तुं चाहिँ इन्भाइरोमेन्टया बारे च्वइपिं दु, साइन्सया चाहिँ डेभलपमेन्टया बारे च्वइपिं दु, पर्सनल चाहिँ एक्सपिरियन्सया बारे च्वइपिं दु, मखु ला। उकिं आः चाहिँ विषयलय् चाहिँ विविधता माः। र थौं झीसं थन न्यनागुलिं थुके धाःसा झीपिं चाहिँ जिं स्वयेबलय् सफल थें च्वं। विषय विविधता चाहिँ यक्व हे वःगु दु। विषयया जिं अले छता निता इक्जाम्पल बी तिनि। विषयया विविधता चाहिँ यक्व चाहिँ वःगु दु। अले उकिं थ्व चाहिँ हाइकु विधा थौंकन्हय् व चाहिँ छु जुइमाः धइगु खँय् चाहिँ चेन्ज वयाच्वंगु दु। व चाहिँ छगू थासं मेगु थासय् वने धुंकूगु दु, परिवर्तन जुया वयाच्वंगु दु। न्हापा गय् जुइमाः धइगु खँ उकी चाहिँ अधिक जुयाच्वंगु मखु। उकिं मनूतय्‌सं छुं नं धाये धाःसा थ्व धइगु चाहिँ डाइनामिक खः, थ्व परिवर्तनशील खः। न्ह्याबलें अथे हे जुइमाः धइगु चाहिँ मरु धइगु खँ नं चाहिँ वयाच्वंगु दु। आः थौं जितः थ्व फुक्क स्वये धुंकाः नं छता चाहिँ तसकं लय्ताःगु खँ चाहिँ छु धकाः धायेबलय्, न्हूपिं खः ला मखु ला जिं मस्यू। जिं थौं जक नापलाःपिं धायेका ला। जिं चाहिँ थ्व हाइकु ख्यलय् न्हापा लिपा नाप मलाःपिं। अर्जुन नेपाःमि जिं कविता चाहिँ वय्‌कःया चाहिँ न्यनागु दु, तर हाइकु ख्यलय् नाप मलाःनि। रघुनाथजी चाहिँ वय्‌कःयात नं जिं हाइकु ख्यलय् नाप मलाःनि। जुलुम दाइयात नं जिं हाइकु ख्यलय् चाहिँ नापलाःगु मखुनि, मखु ला। अथें तुं मेपिं नं छम्ह निम्ह चाहिँ दु नाप मलाःपिं थौं नापलाःगु। व धइगु चाहिँ स्वम्ह छ जुल, अले मेपिं, जिं थन नां हे टिपे यानागु का नि। एक मिनेट। जितेन्द्र महर्जन, मखु ला, अथे दीपक राज ख्वप। दीपक राजया नं चाहिँ जिं समालोचना ब्वना, मेमेगु ब्वना, तर हाइकु चाहिँ वय्‌कःया नं जिं न्यनागु मदु। अथे पृथ्वीरत्न शाक्य ख्वपया नं, मखु ला। वय्‌कः चाहिँ विराट नेपाल भाषा साहित्य नं वय्‌कः यक्व हे नापलाःम्ह, यक्व हे चाहिँ होसिम्ह साहित्यकार खः, तर हाइकुया चाहिँ ख्यलय् थौं हे नापलाःपिं खः। अथे थौं हे नापलाःपिं हाइकु हाइजिनपिं चाहिँ नापलात। अब न्हूपिन्सं नं पुलांपिं स्वयां चाहिँ छुं कम मजू का नि। अब जुलुम दाइया निकूगु पति का, न्हापां छकूगु पति मखु, निकूगु पति चाहिँ जुलुम दाइनं च्वयादीगु मनूया दम्भ, विकासया बादल, अधोगति विकास धाःगु पति, मखु ला। थ्व ला न्हापा लिपा मेपिनि न्यनागु स्वयां छुं खँ नं जिं ला चाहिँ कम मखना, बांलाक वल, न्हून्हूपिनिपाखें नं बांलाक वल। अथें तुं रघुनाथजीया चाहिँ ले झी थौंकन्हय् छु धाइ धाःसा, झीसं चाहिँ प्रयोग याःगु चाहिँ शब्दं प्रभाव पारे याये फयेमाः। शब्द थज्याःगु ल्ययेमाः, बिम्बत थज्याःगु ल्ययेमाः, प्रतीकत थज्याःगु ल्ययेमाः, गुकिं मनूत चाहिँ प्रभाव पारे याइ। छु चाहिँ प्यकु न्याकु स्वयेबलय्, प्यकु न्याकुलय् जितः चाहिँ व अनुभूति चाहिँ जू का, मखु ला। जिं उकी मध्ये छकू चाहिँ थन जिं टिपे यानागु पति धाये नि। छु टिपे यानागु पति का जिं थ्व। सिमाय् स्वँ मदु, मखु ला, न्हूगुछेँ नं प्वाः मदु, ख्वः च्वखुं बखुं। न्हापा न्हापा झी छेँ दय्‌कीबलय् च्वखुं प्वाः धकाः तयाः दय्‌की नि छेँ, मखु ला। अब व ला गुलिसिनं ला चाहिँ सायद चाहिँ मसिना धुंकल जुइ। व पुलांगु खँयात हयाः छिसं थन प्रयोग यानादिल। उकिं नं जितः चाहिँ बांलाः ताः, मखु ला। उकिं आः व चाहिँ च्वखुं प्वाः चाहिँ मतःबलय् आः सिमाय् नं चाहिँ स्वँ मदु, अले च्वनेगु गन, मखु ला। थ्व झी मनूया जक चाहिँ समस्या खँ मखु, चराया अथवा झी च्वखुं बखुंतय्‌गु समस्या नं हल। आखिरय् चाहिँ प्राणी मात्रया समस्या धइगु ला झीगु नं समस्या खः नि। च्वखुं बखुं धइपिं मदयावन धाःसा छु जुइ? उकिं इकोलोजिकल इफेक्ट ला मेथाय् मेथाय् नं लाइ। उकिं थ्व न्हू न्हू चाहिँ खँयात नं चाहिँ हयादीगु दु। अले आः थौंया चाहिँ कविताया चाहिँ अथे स्वयेबलय् छगू निगू चाहिँ न्हू किसिमया चाहिँ संरचना वःगु दु का। व संरचना चाहिँ हाइकुयात बांलाक बांमलाक, हाइकुयात चाहिँ स्वरूपय् चाहिँ स्यंकल भिंकल व बाकि दु। तर निम्हय्‌सिनं चाहिँ संरचना चाहिँ भतिचा न्हू पहः चाहिँ हःगु दु का नि। न्हू पहः चाहिँ धायेबलय् छगू चाहिँ झी थन ब्वना मब्वं थें रिता देवीया ब्वना। ब्वना हला। छिकपिन्सं याद जुइ। रिता देवीया चाहिँ झी अमेरिका च्वंदी मखु ला। थन चाहिँ रिता हे ब्वना का मखु ला। ब्वनादिल। व ब्वंगुलिं याद यानादिल जुइ। उकी चाहिँ छगू चाहिँ हाइकु चाहिँ ल्यूने का, का, का धकाः वःगु सुं का, का धकाः मखु ला। ल्यूने आखः चाहिँ। अथे व थथे जुल का, अथे जुल का, थथे याये माल का, अय् धइगु चाहिँ सिद्धिदासं चाहिँ न्हापा चाहिँ च्वइगु चाहिँ शैली खः मखु ला। अब व शैलीत थन चाहिँ हाइकुइ कपी याःगु। ठीक जुल वा मजुल। जिं स्वयेबलय् चाहिँ, जिं जक जिगु व्यक्तिगत रूपमा धाःसा व का फुक्कं अप्वः का, उकी छुं अर्थ मदु। लुमि स्वंगः का, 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 का थपाय् याःगु। व स्वंगः लिकाः जूसा, उकी अर्थ मदु। स्वंगः लिकाः आखः ग्वः चाहिँ मगाइ, मखु ला। उत अझ हुन चाहिँ व दु, मेगु चाहिँ उकी बांलाः नं दु। विषयया खँ ल्हायेबलय् राजनीतिक विषय नं वःगु दु, मखु ला। राजनीतिक विषय नं वःगु दु। ज्ञानेन्द्रजी चाहिँ छगू च्वइदिल नि। राजनीतिक विषय चाहिँ विषयगत रूपं चाहिँ व विविधता खत, माःगु विषय नं खत, झीपिं धइपिं राजनीतिक प्राणी खः, अय्‌जूगुलिं झी राजनीतिक विषय च्वयेमाः। तर चाहिँ व ब्वने धुंकाः झीके छु चाहिँ वइ ला प्रतिक्रिया झीगु मनय् धायेबलय् छु वइ, छु वइ धयागु बिचाः नि व चाहिँ नि। वय्‌कःया चाहिँ छकः जिं टिप्पणी याये नि। वय्‌कलं छगू च्वःगु चाहिँ संघीय न्वसः, गःपः गलः नेतातय् ल्ह्वय् नं भुर्के। नेपालय् चाहिँ संविधानं चाहिँ झीगु देशत संघीय चाहिँ देश दय्‌के धुंकल। संघीय तर चाहिँ गुलिं गुलिं मनूतय्‌त पचय् मजू, गुलिं नेतय्‌त। अय् जो पचय् मजूपिं नेतय् आः संघीयता मयू धकाः चाहिँ लिकाये फु नं मखु। मखु ला, अझ गुलिसिनं चाहिँ मनय् मनय् मयू धाःसा म्हुतुइ म्हुतुइ चाहिँ ज्यू धयाच्वंगु अवस्था खत। इमि चाहिँ व ल्वय् नं भ्वकि जुल धकाः धाःगु नि। थ्व अवस्था ला अझ धाइपिं नं दु का। तर फुक्कं नेता नं अय् धाइपिं मखु। गुलिं गुलिं नेतय्‌त व अवस्था जुल जुइ। अय्‌सा आः झीसं छु याये ले? झीपिं हाइकु न्यनाः जिं थुकिं छु सीका काये? नेतातय् चाहिँ ल्वय् नं भ्वकि जुयाच्वन, इमित अःपुका ब्यु कि स्वापय् नया सरकार चाहिँ। याये छु झीसं चाहिँ? ओके। थ्व ब्वने धुंकाः विषय ला बांलाःगु खः, तर जिं थुकिं छुं सार चाहिँ खास चाहिँ मवल ला थें च्वं। अथे सार चाहिँ वय्‌केत नं झी हाइजिनपिन्सं भतिचा चाहिँ कुतः यायेमाल थें च्वं। आः थन चाहिँ विभिन्न विषय वःगु दु का, माजु भौया विषय नं वःगु दु का। माजु भौया झीगु पारिवारिक जीवनया विषय नं वःगु दु। आः पारिवारिक जीवनया चाहिँ विषय वःगुलिं, छम्हय्‌सिगु चाहिँ माजुया पीडा जुइमाःगु खः। चमेली शाक्यं च्वयातःगु चाहिँ थ्व, जागिरदार भौ माजु जुइ थाकुल, म्हुतुइ धौति। आः माजुया पीडा, जागिरदार भौ जुइ थाकुल, अय्‌सां नं म्हुतुइ धौ फिनाच्वन धकाः धाःगु जुल। अले आः मेम्हय्‌सिनं हानं छु धकाः च्वल धाःसा विमल प्रभाया चाहिँ अज्याःगु हे विषय, अज्याःगु हे विषय रे। छु धकाः च्वल धाःसा छफु मिलाफु, च्याकी गुँ दनदन, ध्वइ छेँ ल्वापु, ध्वइ छेँ ल्वापु। अञ्जना ताम्राकार। जिं नाम कि अञ्जना ताम्राकार होला। अञ्जना ताम्राकार, च्वयातःगु। आः छम्हय्‌सिनं चाहिँ माजुया चाहिँ पीडा च्वल। मखु ला, जागिरदार भौ चाहिँ छेँ ल्वापु जुइ नि धाइन च्वल चाहिँ। मखु ला, आः मेम्हय्‌सिनं छु धकाः च्वल धाःसा चाहिँ, छकूचा मि दत ला, गथे चाहिँ गुँइ चाहिँ दनदन मि नि, अथें तुं छेँ नं चाहिँ जुइ नि, होश या, अथे चाहिँ अझ मि च्याकेगु ज्या याये मते धकाः चाहिँ वं भौयात धाल, माजुयात धाल। व निम्हय्‌सिनं धाल जिं माःगु थ्व चाहिँ। अले नं व का। अले अञ्जना च्वःगु ज्या मखु, अञ्जनाया खँ वःबलय् हानं मेगु छता सुने च्वल। अले मेगु चाहिँ स्ट्रक्चरय् नं छगू न्हाचः न्हूगु वःगु का, का, का तया च्वल धकाः धया जिं मखु ला। मेगु अञ्जनाया नं छकू हाइकु चाहिँ भतिचा न्हू पहःया दु का, न्हू स्ट्रक्चरय्, विषय लिसें स्ट्रक्चरय्। छकूलिं वय्‌कलं चाहिँ छु धकाः च्वल धकाः धाःसा, सूर्योदयया मेल, धरती छथाय् बुलु, अले प्रश्न चिन्ह दु, धरती छथाय् बुलु लिसः धू व कुँ। विषय ला चाहिँ पुलांगु हे खः, झीथाय् जक धू व कुँ अप्वः दु, अय्‌जूगुलिं चाहिँ प्रदूषण दु धाःगु जुल व चाहिँ। तर वं च्वःबलय् चाहिँ न्यं सुनां सूर्योदय नं न्यं याना, सूर्योदय नं वं चाहिँ न्यं नं छु याना, मेल छु याः, इमेल छु याः, सूर्योदय नं धरतीत इमेल छु याः, अले लिसः चाहिँ धू व कुँ धकाः ब्यू धाःबलय् स्ट्रक्चरय् भतिचा न्हू पहः चाहिँ हःगु दु का। आः थथे चाहिँ विभिन्न विषयलय् वःगु दु, मखु ला, झीगु सम्पदाया विषयलय् वःगु दु, झीगु चाहिँ मनूतय् प्रकृति विषयलय् वःगु दु, मनूत थौंकन्हय् अप्वः चाहिँ छु, म्हुतुइ छता, मनय् छता धाइ नि, मखु ला। आः व न्हापा न्हापा चाहिँ म्ये जक दुनि, म्हुतुइ छता, मनय् छता, अले छु धाइ, ल्वःमन का। सिन्तली तता। सिन्तली तता, मखु ला। अझ चाहिँ झी यक्वसिके जुल। अझ चाहिँ निपाः ख्वाःपाः दुपिं यक्व दत समाजया निम्ति, थ्व ला चाहिँ समाजया निम्ति मनूत थ्व चाहिँ चारित्रिक हिसाबं नं ठीक मखु धइगु खँय् चाहिँ वल। उकिया मध्ये जिं थ्व अनुसार का, अथे खः ला मखु ला, जिं थुइकागु चाहिँ छगू चाहिँ कवीन्द्रलालया नि। कवीन्द्रलालं छु च्वल धकाः धाःसा, छ्वासुगु फ्रेम, ल्यूने खनीगु ख्वाःपाः न्हाय्‌कनं मक्यं। धइगु मतलब, न्हाय्‌कनय् ला छु खः व कने दइ नि व। न्हाय्‌कनं मक्यनीगु ख्वाःपाः नं झी दुने दु जुयाच्वन का। धइगु मतलब, मनूत निपाः ख्वाःपाः, स्वपाः ख्वाःपाः, ग्वःपाः ख्वाःपाः चाहिँ थःगु हे ख्वाःपाः तयाः ज्या मयाइपिं मनूत दु जुल। अज्याःगु हे भावया थ्व चाहिँ सायद चाहिँ अप्वः चाहिँ व्याप्त जुइमाःगु थ्व समस्या। अज्याःगु हे थासय् निगू सुम्यां च्वंके नि। रिता, थ्व गुम्पति रिता ला। रिता किपू थें च्वं, थ्व किपू थें च्वं। सकसियां थन, सकसियां थन ख्वाःपाः दुने मेगु ख्वाःपाः। म्हसीके थाकु। मखु ला, थ्व रिता किपू खः ला थ्व। सकसियां थन ख्वाःपाः दुने मेगु ख्वाः म्हसीके थाकु। व नं निपाः ख्वाःपाःया खँ खः का। अथें तुं हिसिलिनां नं च्वयातःगु दु का। हिसिलिनां नं छु धकाः च्वल, इलं ब्वःगु स्व, यचुगु ख्वाःपाः दुने सुलाच्वंगु उ। हाम्रो ख्वाःपाः दुने मेगु चिज दु धइगु चाहिँ, धायेबलय् झीके थ्व ख्वाःपाः दुने ख्वाःपाः दु धइगु चाहिँ यक्व दु नि। आः व, तर जितः चाहिँ छन्त जिगु कम्प्लेन दु का रितायात। जिगु कम्प्लेन छु धकाः धायेबलय् सकसियां थन कम से कम सकसियां खःसा जिगु निं मखु का। जिगु निं निपाः ख्वाःपाः मखु का। अले जिं दाबी याःगु। अय्‌जूगुलिं सकसियां यक्व खँग्वः प्रयोग जुल। उकिं जिगु चाहिँ कम्प्लेन दु का। उ खँग्वः चाहिँ पाय्‌छि माला तःसा अझ बांलाइ का ला। अले मेगु, आः झीगु चाहिँ अथे बारे, झीगु चाहिँ थःगु चाहिँ छु धायेबा, अनुभव, थःगु व्यक्तिगु चाहिँ एक्सपिरियन्स, व्यक्ति गय् जुइमाः धइगु खँ, व्यक्ति चाहिँ गुकथं चाहिँ व जीवन न्ह्यानाच्वनेगु विषय नं दु का। छगू चाहिँ हापा मत, छगू जक न्यंके का नि। छगू जक न्यंके का। थ्व चाहिँ पुष्कर माथेमाया जुइमाः का थ्व, मखु ला। छु? न्ह्याक्व बिस्युं, न्ह्याक्व बिस्युं किपालुं लिनाच्वनी थःम्हं थःयात। आः निपाः ख्वाःपाः तःसां, व 10 पाः ख्वाःपाः दुम्ह मनू जूसां, जब न्हाय्‌कंया न्ह्यःने दनी, थः ख्वाः खनी, अले थःम्हं यानागु चाहिँ अन्याय, अत्याचार, गल्ती, द्वपं फुक्क वं चाहिँ महसुस ला याइ नि। मेपिन्त चाहिँ, छु रे, मेपिन्त फटाहा खँ ल्हाये नं फइ, मेपिन्त ध्वंलाये नं फइ, थःत थःम्हं ध्वंलाये फइ मखु। मखु ला, अय्‌जूगुलिं व खराब चाहिँ प्रवृत्तिया मनूतय्‌सं नं जब धात्थें थः ख्वाः चाहिँ स्वइ, अले वं चाहिँ महसुस याइ। आः थःत थःम्हं लिनाच्वने धाःगु छु खः? उकिं मनूत भिनेगु खःसा न्हापालाक थः नाप निं ल्वायेमाः, थःत निं त्याकेमाः। झीके अनेक लोभ, लालच, वैमनस्य, द्वेष फुक्क वइ नि। व फुक्कयात झीसं चाहिँ न्हापालाक थःम्हं नं त्याकेमाः नि। थःत चाहिँ लिनाच्वंम्ह न्हाय्‌कं स्वयेबलय् धात्थें ख्वाः खनीगु किसिमं चाहिँ थःत निं याये फयेकेमाः। उकिं थ्व चाहिँ खँ नं वःगु का। आः मेगु छता खँ छु धकाः धायेबलय् झीसं थःगु विषयलय् यक्व चाहिँ धयाच्वना, मखु ला। तर देशी विषय नं खँ ल्हायेबलय् न्हाचः नं राजनीतिक खँ ला छगू वल। मेगु समसामयिक विषय तसकं चाहिँ क्वाःगु क्वाःगु विषय छु ले धायेबलय् क्वाःगु क्वाःगु विषय धइगु आः थथे खँ धइगु उखुन्हु चाहिँ 15 गते, मखु ला, 15 गतेया घटना का। उकिं अब घटना 15 गते असिं ठीक बेठीक उखे जि दुहां वने मखु का, मखु ला। तर 15 गते चाहिँ सी म्वाःपिं मनूत सित नि। सी म्वाःपिं मनूत सित। मखु ला, सबिन महर्जन मन्त, अथें तुं चाहिँ छु रजक, सुरेश रजक मन्त, मखु ला। आः, व ला चाहिँ तसकं दुर्भाग्यया खँ खः, तसकं दुःखया खँ खः। अले झीगु समाजय् चाहिँ अझ दुःख जुइबलय् झी हाइजिन धाइपिं, झी साहित्यकार धाइपिं नं संवेदनशील अवश्य नं जुइमाः, अझ विषय नं चाहिँ च्वयेमाः, अझ नं चाहिँ थन वःगु, मखु ला। आः, उके मध्ये चाहिँ थन छगू चाहिँ उखुन्हु व हे घटनायात चाहिँ अथे याना, यात चाहिँ थ्व राजेश बज्राचार्य, वय्‌कलं चाहिँ व रजकया विषयय् निकू च्वःगु दु, तर जिं छकू जक थन चाहिँ धायेके नि। गन वन ग्व, रजक च्यानाच्वन निरो नेपाःया। झी आः व निरोया चाहिँ बाखं दु नि। रोम चाहिँ च्यानाच्वनीबलय् वइ चाहिँ मजा आनन्द चाहिँ बाँसुरी पियाच्वनी धाइ नि मखु ला। आः थन नं अन चाहिँ व झी रजक चाहिँ च्यानाच्वन। आः पुलिसत ग्वःकः फोन यानाः आइपिनिगु चाहिँ टेलिभिजनय् नं, आः पुलिसं व स्वः वने मलाः। आः बाँसुरी पियाच्वंम्हस्यां मलाः थें तुं, वइन चाहिँ आः छुके मलाः, छुके मलाः का। अले ज्यान वनी, उकिं थ्व विषय नं च्वःगु दु। थ्व फुक्क झीगु थन दुने देशी विषय खँ जुल का। तर आः झीपिं ला हानं थौंकन्हय् ला अन्तर्राष्ट्रिय चाहिँ छु ग्लोबल भिलेज धाइ नि मखु ला। उकिं ग्लोबल भिलेजय् च्वनाच्वनीपिं खः नि। न्ह्याथाय् चाहिँ मेथाय् देशय् घटना जूसां उकिया प्रभाव ला झीथाय् नं चाहिँ लाइ नि। उकिं झीपिं पिनेगु खँ झीत छु मतलब धयाः च्वने फइ व नं अवस्था मखु। झीसं चाहिँ मेथाय् जूगु अन्याय अत्याचारय् नं झीसं कलम च्वयेमाः। तर थौं गुलि जवान या, 39 जवान ब्वंगु मध्ये छम्हय्‌सिनं कम से कम किरण शाक्यं चाहिँ अथे अन विषयलय् चाहिँ च्वल। इजरायलय् गु जेनोसाइड जुयाच्वन, इजरायलं छु गाजा, इजरायलं जेनोसाइड जुयाच्वन, मखु ला। अथवा चाहिँ गज्याःगु चाहिँ मनूतय् चाहिँ जिन्दगी चाहिँ दुःखमय चाहिँ जुयाच्वन। अनि चाहिँ गुलि त्रासदीपूर्ण चाहिँ अवस्था जुयाच्वन। उकियात चाहिँ थिया, निकू स्वकू हे च्वःगु दु। अय्‌सां जिं छकू थन न्यंकाबी नि। ल्वापु चिकंया महाशक्तिया निभाः 600 अरबया। आः व खास ला चाहिँ गु आइल रिसोर्स दु, उके कब्जा यायेगु चाहिँ इम्पेरियलिस्टतय् चाहिँ सोचं यानाः व ल्वापु खः नि। अय्‌जूगुलिं व महाशक्तितय्‌गु चाहिँ व खँ दु, इमिसं चाहिँ लपु यानाच्वंगु, व विषयत चाहिँ उजागर याःगु दु। अले अन च्वंपिं जनतां चाहिँ इमिसं छु धयाच्वन ले धाःबलय् बरु जि चाहिँ मखु ला, बरु सिखः चाहिँ जितः स्वीकार दु, प्लास्टिकया चाहिँ स्वांमाः स्वीकार मदु धाःम्ह दु। व दुःख कष्ट चाहिँ सह यानाः नं वं थःगु चाहिँ स्वतन्त्रता, थःगु चाहिँ, इमिगु थःगु चाहिँ स्वाभिमान, इगु चाहिँ खँ ल्हाःगु खः। उकिं मेगु च्वय् दु, यः जितः सिखः, बरु सिखः सां यः का। सिखः प्लास्टिक स्वां सिबें अरबया सः धकाः, अरबय् थज्याःगु अवस्था जुयाच्वन धइगु वय्‌कलं च्वयादीगु दु। उकिं थथे बांबांलाः चाहिँ यक्व चाहिँ हाइकुत वःगु दु, अझ बांलाक यानागु थाय् नं दु। अझ बांलाः हाइकु जक वःगु मखु, व हाइकु ब्वनीगुलिं चाहिँ गज्याःगु बांलाःगु सलय् म्ये नं न्यने दत। मखु ला? उकिं रितायात चाहिँ हानं छकः उकिं नं सुभाय् बी। अले छिकपिं सकसितं जिगु थ्व खँ न्यनादीगुलिं छिकपिं सकसितं सुभाय् बियाः जिं थौं च्याकाच्वंगु खँ थन हे क्वचाय्के। धायेगु यक्व दनि, तर थौं च्याकाच्वंगु। आपालं आपाः सुभाय् दु समीक्षक भाजु डाक्टर पुष्पराज राजकर्णिकारजुयात। आः झी तसकं हे लिच्वःतय् वये धुन दु। आः मतिनाया चाहिँ लः थन प्रतिभा समाजयात लः लायेगु ज्याझ्वः दु। ग्वाहालिया निंतिं जिं झी पासापिं रिता महर्जन व विमला शर्माजुयात थन ब्वनाच्वना। झी हाइकु ख्यःया नायः भाजु सुरेश प्रधानजुपाखें प्रतिभा समाजया नायः प्राध्यापक डाक्टर बज्रराज शाक्यजु प्रतिभा समाजया नायः खः वय्‌कः, वय्‌कःयात थन मतिनाया चाहिँ लः लायेगु ज्याझ्वः दु। मतिनाया चिलय् छु थन च्वयातःगु दु, ब्वना न्यंके त्यना। थन मतिनाया चिं, लुमन्ति चिं धकाः च्वयातःगु दु। नेवाः हाइकु ख्यःया निस्वना न्ह्यसः 1140 निसें ई ब्यःकथं नेपाल भाषा साहित्य ख्यलय् हाइकु साहित्य विधायात थपु यायेत ज्या न्ह्याकेत समान प्रकृतिया संस्था नाप स्वानाः ज्याझ्वः न्ह्याका वयाच्वनागु जुल। थुगुसी अन्तर्राष्ट्रिय हाइकु दिवस अप्रिल 17, International Haiku Poetry Day, April 17 हनेगु ज्याझ्वः न्ह्याकेया निंतिं सहकार्य यायेगु नुगः क्वसाय्‌काः उल्लेख्य योगदान बियादीगुलिं प्रतिभा समाजयात थुगु लुमन्ति चिं देछानाच्वना। नेपाल भाषा साहित्य थपु यायेगु ज्याखँय् छिकपिनिगु योगदान सदां थुकथं हे दयाच्वनीगु भलसा कयाच्वना। सुभाय्। सुरेश प्रधान नायः नापं सकल दुजःपिं, नेवाः हाइकु ख्यः यल, नेपाल सम्बत 1145 चौलागा चौथि बिहिबार, 2025 अप्रिल 17 वैशाख 4 गते धकाः च्वयातःगु जुल। थुगु लुमन्ति चिंसं आपालं आपाः सुभाय् दु। लःल्हाना कयादीगुलिं, अले लःल्हानादीगुलिं निम्हय्‌सित नं प्राध्यापक डाक्टर बज्रराज शाक्यजु नायः प्रतिभा समाजलिसें नेवाः हाइकु ख्यःया नायः भाजु सुरेश प्रधानजुयात। आः सुभाय् न्वचु कयादीत जिं थन भाजु तुयु पुं, नेवाः हाइकु ख्यःया कजि, नेवाः हाइकु ख्यःया न्वकू लिसें थौंया ज्याझ्वःया कजि भाजु तुयु पुंजुयात थन ब्वनाच्वना। ज्वजलपा। झीगु थ्व अन्तर्राष्ट्रिय हाइकु दिवस थ्व सुरु यानागु चाहिँ कोरोनाया गु छगू एपिसोड सिधये धुंकाः लिपा भचा झी मनू मुने धुंकाः सत्यमोहनया छेँय् झी अञ्जना ताम्राकारया गु सफू विमोचन याना। व दिनय् झीसं चाहिँ अले बहनीसिया ई झीसं जुमं चाहिँ झी अन्तर्राष्ट्रिय हाइकु दिवस मानय् यानागु खः। थ्व गनं वल धाःसा झी आः थौंकन्हय् अमेरिका च्वनादीम्ह झी आनन्द दाइनं थ्व चाहिँ अन्तर्राष्ट्रिय हाइकु दिवस झीसं चाहिँ नेवाः हाइकु ख्यलं नं नेपालय् नं हनेमाल धइगु गु वय्‌कःया बचं कथं झीसं कोरोना इलय् नं झीसं अन्तर्राष्ट्रिय हाइकु दिवस धकाः हनागु खत। अन दोस्रो वयाः चाहिँ झीसं चाहिँ नेपाल भाषा मंकाः खलः व झी नेवाः हाइकु ख्यःया कोलाबोरेसनय् झीसं मंकाः खलःपाखें अन्तर्राष्ट्रिय हाइकु दिवस मानय् याना। व सम्मेलनं झीसं चाहिँ थथे प्रोग्राम तयागु खः। उके व हाइकुत नं झीसं सफू नं पिकाये धुंकूगु दु, मंकाः खलःयागु पाखें। अथे हे तुं थौं अन्तर्राष्ट्रिय हाइकु दिवसय् चाहिँ गुलि नं हाइकु दुहां वःगु दु। व नं सहलह कथं अन्तर्राष्ट्रिय हाइकु सफू कथं मखुसा इमेल कथं यायेगु धइगु जिमिगु सहलह दयाच्वंगु दु। छिकपिनिगु हाइकु चाहिँ वइ धइगु चाहिँ जिमिसं विश्वास बियाच्वना। खलः थौं झी थ्व अन्तर्राष्ट्रिय हाइकु दिवस हनेत गु थ्व प्रतिभा समाजलिसे झी सहलह ब्याकूगुलिं दक्वसिबय् न्हापां चाहिँ झी पुष्पराज दाइ, अन शाक्य सुरेन वय्कःपिनिगु यक्व हे योगदान दु। छाय्कि थ्व दबुलिइ स्यातुंनि भरय् चाहिँ थ्व चाहिँ झी थौं थन थ्यंगु खः। गय्कि अन्तर्राष्ट्रिय हाइकु दिवस मानय् यायेमाःगु गु झी नेवाः हाइकु ख्यःया भाजु सुरेश प्रधानजुं नं झीसं नं थुगुसी नं यायेमाली धइगु जिं सहलह, अथे हे तुं आनन्द दाइ, अथे हे तुं ज्योति म्याम, वय्कःपिन्सं नं अन्तर्राष्ट्रिय हाइकु चाहिँ छिमिसं यायेगु मखु ला धइगु वय्कःपिनिगु न्ह्यसः वयाच्वंगुलिं र सुरेश दाइनं नं जिमिसं, जिमिगु टिमं नं थ्व यानावनेमाः, थ्व न्ह्यागु जूसां धया, र थन प्रतिभा समाजं गु थौं थाय् बियादिल, गु तुचाया व्यवस्था दक्व वय्कःपिन्सं, जिमिसं चाहिँ खालि थ्व ब्यानर व थ्व मतिना चिं जक भर खः। थुकिं चाहिँ थाय् बियादीगुलिं वय्कःपिन्त धन्यवाद। अले झी बज्रराज सर थनया अध्यक्ष भाजु थौं थुके सभापति यानादिल, वय्कःयात नं आपालं आपालं धन्यवाद। जिं धायेगु खःसा जिमिगु हाइकु ख्यः नेपालय् नं हाइकु दु धइगु कथं चाहिँ झीसं वनेमाः धइगु जिं कथं थ्व हाइकु ख्यः दय्काः चाहिँ न्ह्याः वनाच्वनागु खः। झीसं अन्तर्राष्ट्रिय हाइकु नं हना वयाच्वनागु दु। थौं चाहिँ आनन्द दाइ, ज्योति म्याम, वय्कःपिन्सं स्वयाच्वंगु दु, केशरमान दाइनं नं स्वयाच्वंगु दु, अन्तर्राष्ट्रिय नं थ्व लाइभ स्वयाच्वंगु जिमित सूचना वःगु दु। अथे हे तुं झीगु हाइकु गन थ्यंल धयाः स्वयेबलय् न्हापां जिमिसं चाहिँ फेसबुकं चाहिँ तइबलय् चाहिँ च्वयाच्वंपिनिगु हाइकु गु खः, थ्व मुनाच्वंगु धइगु चाहिँ व हाइकु गु किपालय् च्वयाच्वंपिं थ्व किपा बियाच्वंकातःगु हाइकु चाहिँ मखु, वय्कःपिनि स्वपुरुषं च्वःगु हाइकु खः। अले चाहिँ थ्व गु हाइकु चाहिँ दुहां वःगुलिं थौं हाइकु गु वयाच्वंगु एकदम हे उच्च खनेदु। अझ नं झीसं मगाःनि, अय्सां नं वय्कःपिनि थःगु नुगलं खंगुपति गु व्यक्त यानातःगु खः, व व्यक्त घाः, स्याः, न्हिला, गु देश विदेशया गु चाहिँ घाःत नं क्यनातःगु दु। अथे हे तुं उखुन्हु तिनि घटना दु, आपालं हाइकुत थुके दु। थ्व कथं वयाच्वंगु धइगु झीसं चाहिँ बाखं च्वये मज्यू मखु, बाखं नं च्वये ज्यू। तर तसकं चाहिँ चिहाकलं च्वये ज्यूपति विषयवस्तु जूगुलिं थुइत चाहिँ जिमिसं नेवाः हाइकु ख्यः धकाः गु दय्का वया। छिकपिनिगु गु ग्वाहालिं थौं चाहिँ झीसं मुंकाः गु छिकपिं धैर्य यानाः गु न्यनाच्वनादिल, उकिया लागि छिकपिन्त आपालं आपालं धन्यवाद। हाइकु आः थन विभिन्न खँत वःगु हिसाबं गु थौं झी हाइकु ख्यः कानूनी सल्लाहकार झी किरणजी, वय्कलं हाइकु मच्वया, मस्यू, मथू धयाः धाःसां नं वय्कःया हाइकुलय् हाइकु जुयाच्वंगु दु। अथे हे तुं झी किरण अर्जुन सिंहया नं हाइकुलय् नं व हाइकु चाहिँ झीसं च्वयेगु बय्‌सय् नं वय्कःपिन्सं गु व्यक्त यायेत गु स्वःगु खः, व पूवंक व्यक्त जुयाच्वंगु जिं खना का। अथे हे तुं आः झीसं हाइकु चाहिँ स्वां, सिमा, लः व गु प्रकृतियात चाहिँ झीसं घय्पुनाः चाहिँ हाइकु च्वयाच्वन। थ्व चाहिँ नेवाः हाइकु ख्यलं अज्याःगु चाहिँ किपा तइगु धइगु चाहिँ हुइना बुइना जिं न्यना। तर झीसं हाइकु च्वयेत थ्व गु उखुन्हु जूगु घटना, अथे हे तुं इराक, इरान, अथे ल्वापु जुइबलय् हाइकु च्वयेत अःपु मजू। छाय्धाःसा हाइकुलय् प्रकृति लिसे व स्वयेमाःगु। व स्वयेत चाहिँ थौं किरणया हाइकु, किरण निम्हय्सिगु हाइकुलय् स्वयादिसँ, उकी दु छु। छिकपिन्सं कायेबलय् चाहिँ फरक जुइ फु, तर चाहिँ उकी दु छु। प्रकृति मदय्कं, चा मदय्कं झी देश दइ ला? अथे हे तुं सिमा मदय्कं फय् वइ ला? अले व प्रकृति म्वाः धइगु पति गय् जुइ? अय्जूगुलिं प्रकृति चाहिँ दयेमाल। प्रकृति व झीगु जीवन लिसे स्वयेमाः न्हाचः धयादिल झी मानिक सरं। गु वय्कलं धयादीगु व पक्का खः। झीसं उकी चाहिँ अध्ययन यायेमाः। झी उकी दुहां वनेमाःगु दु। झीसं आः हाइकु च्वयाच्वंपिन्सं नं व अध्ययन यायेमाः। तर वय्कःपिन्सं मनं च्वःगु खः। तर थौं जि गु जिम्ह हाइकु टिमं ल्यया हइबलय् उखुन्हुया न्हापाया मंकाः खलःया हाइकु, व अन्तर्राष्ट्रिय हाइकुया हाइकु स्वयाः थ्व समयलय् थौं जूगु हाइकु एकदमै बांलाक वःगु दु। उकिं सकसितं नं जिं धन्यवाद बिसें जिं चिहाकलं नं नवाये, छाय्धाःसा यक्व दु हाइकुया खँ ल्हायेगु, तर चाहिँ समय मदुनि, जिं थन हे सुभाय्। आपालं आपाः सुभाय् दु, सुभाय् देछानादीम्ह भाजु तुयु पुंजुयात। आः झीगु ज्याझ्वः क्वचाःगु हे थन जिं घोषणा याये लागि जिं थौंया नायः भाजु वज्रराज शाक्यजुयात थन ब्वनाच्वना। प्राध्यापक डाक्टर वज्रराज शाक्यजु थःगु न्वचु लिसें थौंया ज्याझ्वः थन क्वचायेत इनाप यासें जिं थन वनेत बिदा फ्वनाच्वना। अन्तर्राष्ट्रिय हाइकु दिवस अप्रिल 17। व स्वयाः न्ह्यः सभा क्वचाय्के न्ह्यः झी नायः भाजुपाखें छुं थन खँ कयादीत्यंगु दु। हाकनं छकः दं वया जि। हाकनं सुरेन्द्रं धयादी थें तुं थन मनू मगाःबलय् चाहिँ भतिचा ताःहाकः यानाच्वंगु धाःथें, आः वज्रराज सर पिहां बिज्याःबलय् चाहिँ जि भतिचा लः कायेधुंकल। निगू खँ न्हाचः पुस्तायात नं धयादी धुंकल, यक्व पासापिसं यक्व खँ ल्हाये धुंकल। मूल खँ चाहिँ आः न्हाचः माणिक सरं नं धयादी धुंकल, युवापिं नलिपिं हाइजिनपिं चाहिँ थौंया ज्याझ्वलय् चाहिँ प्यम्ह न्याम्ह वःगु दु, उकी मध्ये नां कयादी धुंकल रघुजी, अले नां ल्वःमन छु नेपाःमि, वय्कः जुल, जुलुम दाइ जुल, जुलुम दाइ उमेरं झी थन वज्रराज सर छ्यां क्वम्ह जक जुइ, मेपिं फुक्कसियां थम्ह जुइ। वय्कलं उखुन्हु देलबहादुरजुया कार्यक्रमय् चाहिँ बचं ल्हानाः मेयर जी हाइकुया कार्यक्रमय् चाहिँ जिं हाइकु ब्वने धया वय्कलं धाल। उकी मध्ये ला जिमिगु नेवाः हाइकु ख्यःया छुं छुं नियमत चाहिँ पालना यानादीत जिं फुक्कसित नं इनाप याये। सुरेन्द्र दाइयात ला धया व नियम पालना याके फइगु हे अवस्था मदयेधुंकल। उखुन्हु जिमिसं चाहिँ चैत्र 23 गते तकया ई बियाः चाहिँ 10पु 10पु हाइकु छ्वयादिसँ बिज्याहुँ। अले उकी न्यापु ल्ययाः चाहिँ हाइकु वाचन याकेगु धयाः चाहिँ खँ ल्हाना। तर यक्व पासापिं चाहिँ आः थन हे वयाः थनं तुं फुरुक्क बियाः थनं तुं ब्वनेगु धइगु चाहिँ व आशय चाहिँ खनाः अथे याना मदीत चाहिँ जिं हानं छकः इनाप याये। नेवाः हाइकु ख्यलय् अथे याना याःबलय् चाहिँ अब गय्‌कि पुस्तायात अझ नं व 45म्ह हाइजिनत न्यापु न्यापु हाइकु छ्वयाः वय्‌कलं ब्वना याःबलय् चाहिँ व तसकं कष्टया ज्या जूगुलिं चाहिँ व भतिचा ई न्ह्यः 23 गते वःसां नं जिमिसं नं थुसी ला न्ह्यः तक नं अपडेट यानाः पुस्तायात गुलिं गुलिं आः थुसी गय् जुल धाःसा नि, तुइ दाइथाय् वःगु चाहिँ जिके मवल, जिं चाहिँ छु छु वल वःगु जक प्याटर्नय् दय्‌का बिया। अले बिचय् ला कम्युनिकेसन ग्याप जुयाः छम्ह निम्ह पासापिन्त चाहिँ थौं त्वःतूगु दु, वय्‌कःपिन्त थन हे वयाः नं हानं तयाबियागु दु। अथे यात धाःसा हाइकुयात समीक्षा यायेत अःपुइ। मेगु खँ धइगु चाहिँ आः थन हे वयाः थ्व हे इलय् चाहिँ थन हे वयाः जक हाइकु ब्वने धइगु चाहिँ व आशय मतसे, न्हापां छाय् धाःसा, उके छुं छुं मगाः मचाः न्हाचः कविनजुं नं धायेधुंकल। वय्कःया हाइकु करेक्सन हे याये माल का। उके न्याः जुइमाः थाय् प्यंगः जू खः ला, थ्वः जुइमाः थाय् न्हय्‌गः जू, न्याः च्याः जू, अथे जुयाच्वंगु दु। व वय्‌कलं तुं छ्वयाबियाः वय्‌कलं ब्वनादिल। थ्व गबलें गबलें प्राविधिक समस्या नं वइ जुयाच्वन। कोरोना इलय् ला यक्व हे ई दु झीके, मेमेगु ज्या ती म्वाःलिं। अबलय् चाहिँ नियमित रूपं चाहिँ हाइकु वाचन ज्याझ्वः नं जुयाच्वंगु खः। आः नं जुयाच्वंगु खः। उखुन्हु चैतं याये धयागु, आः चैतं मखुत, अन्तर्राष्ट्रिय हाइकु दिवसया चाहिँ तयारी याये माल। थुसी अन्तर्राष्ट्रिय हाइकु दिवसया चाहिँ थुइत प्रत्यक्ष कार्यक्रम यायेगु धइगु चाहिँ सहलह जूगु खँ नं चाहिँ थौं यनागु खः। नियमित रूपं नियमित रूपं थ्व बिचय् फाट्टफुट्ट भर्चुअल हाइकु वाचन ज्याझ्वः चाहिँ लिकुनाच्वंगु हे खः। वय्‌कः, व उके चाहिँ छिकपिनि आः कन्हय् तुइदाइनं हानं निम्ह प्यम्ह पासापिन्त चाहिँ हाइकु छ्वयाहयेत धयादी। तर उके चाहिँ अल्छी चायाः जिं अन हे ब्वनिका मज्यू ला, जिं कन्हय् छ्वया, कंस छ्वया, प्यन्हु छ्वया धयाः धाःबलय् छिकपिनिगु ज्या छ्वयाहल कि सिधल, जिमिगु ज्या छ्वयाहल कि सिधल। व चाहिँ थुइका बियादीत जिं इनाप याये। अथे जुयाः चाहिँ सकलसित नं थ्व हाइकु ख्यलय् कार्यक्रमय् वयाः जितः हाइकु मब्वंकू धयाः चाहिँ अय् पीडा चाहिँ प्वंकादी मते, जिमिगु नं प्राविधिक कथं, जिमिगु नं व्यवस्थापनया कथं चाहिँ छुं छुं कष्ट चाहिँ दु, उकेत नं लुमंकादिसँ। अथे हे तुं न्हाचः पुष्पा दाइनं धायेधुंकल, सुरेन दाइनं नं धयादीधुंकल। मंगलय् अदालतया न्ह्यःने दबू दु, न्हापाया पुलांगु नगरपालिकाया भवनय् अन सहलह पार्क धयाः सुरेन दाइनं नां स्वनादीगु दु। अन च्वनाः सहलह ब्याकूगु छगू उपलब्धि थ्व प्रतिभा समाज व नेवाः हाइकु ख्यःया नाप जानाः चाहिँ ज्याझ्वः न्ह्याकेगु। मेगु धइगु चाहिँ न्हाचः पुष्पा दाइनं धयादीगु नुगः मुना धयाः चाहिँ साहित्यिक सहलह ज्याझ्वः यायेगु यानाच्वनागु दु। उके विशेष यानाः वक्तापिं, यलय् च्वंपिं पासापिं कायेगु यानाच्वनागु दु। गबलें निबन्ध विधा, गबलें समालोचना, प्यंगू विधा सिधय्‌कूगु जिमिसं छगू चिबाखं, छगू बाखं, अले छगू नियात्रा, छगू चाहिँ समालोचना विधा। आः वइगु जिमिसं चाहिँ निबन्ध विधा यायेगु चाहिँ सहलह ब्याकाच्वनागु दु। क्वःजिल कि छिकपिन्त सुचं याये। दर्शकया कथं फुक्कं वयेत ज्यू, तर वक्ताया कथं सकभर यलय् च्वंपिन्त निं प्राथमिकता बीगु चाहिँ जिमिगु कुतः याना। बज्राज सर बिज्याःगुलिं चाहिँ वय्‌कःयात ई बी, वय्‌कःया खँ न्यने, वय्‌कःया नं हाइकु वय्‌कलं नं च्वयादी, वय्‌कःया नं हाइकु स्वनिगु दःसा न्यने, थुलि धयाः चाहिँ जि थनं बाये, सुभाय्। बज्राज सर, आखने माइक आखने हला। माइक आखने हला। माइक आखने। हनेबहःम्ह सुरेश प्रधानज्यू, डाक्टर पुष्पराज राजकर्णिकारज्यू, किरणज्यू, शाक्य सुरेनज्यू व थन न्ह्यःने च्वनादीपिं बिज्याःपिं सकल भाजु मय्‌जुपिन्त जिगु चाहिँ हार्दिक हार्दिक अभिवादन दु। आः समय यक्व वने धुंकूगु जुयाः यक्व खँ धायेगु मदु, तर अय्‌नं स्वता खँ धायेगु चाहिँ बिचाः यानाच्वना। छगू त धन्यवाद बीमाल। थौं थुइतक 3 घण्टा धात्थें मयाक छलपोलपिं थन च्वनाबिज्यानाः हाइकु न्यंका नं दिल, हाइकु न्यना नं दिल। थ्व धैर्य तयेगु जिगु तसकं थाकु जुल। उकिया लागि छिकपिं सकसितं नं धन्यवाद बीमाःगु छगू खँ दुसा, मेगु आः थ्व अन्तर्राष्ट्रिय हाइकु दिवसय् खला जि हाइकु मच्वय् यक्व हे दत। हाइकु च्वया, जितः चाहिँ छु लगे जू धाःसा कविता च्वयेगु मध्ये गद्य कविता च्वये चाहिँ अःपु का, थुइके नं अःपु का जिं स्वयेबलय्। अले कविता चाहिँ मात्रिक छन्दं च्वयेगु चाहिँ अःपु का, वार्णिक छन्दं च्वयेगु चाहिँ थाकु का। न्हापा चाहिँ खुब कण्ठस्थ मदु का छन्द, जिमि छम्ह मास्टर दु, वं चाहिँ जिमित चाहिँ कण्ठस्थ मदय्का बीगु का। छन्द आशाराम शाक्य धइम्ह दु, वं वार्णिक छन्द ना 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 एकदम बहनी चान्हय् चान्हय् एकदम थ्व घोकय्केगु चाहिँ अय्। तर व अनुसारं चाहिँ कविता च्वयेगु अःपु मजू का। थाकु ला, व छन्द मिले यायां खँ छखे लाइगु। खँ मुख्य खँ खः, छन्द ला खालि माध्यम जक खः, छन्द हे मुख्य ला खँ मखु। तर व छन्दं कविता च्वयेबलय् छन्दय् जक ध्यान नयेगु, अले खँ चाहिँ छखे लाः वनेगु। अय् चाहिँ थाकु का ला। वइसके थाकु ला छु जुल धाःसा, थ्व हाइकु च्वयेगु झन हे थाकु जुल का। थ्व स्वंगू चाहिँ लाइनय् 5-7-5, थ्व लाइनय् थःगु अभ्यन्तर दुनेंनिसें गु अनुभव झीसं यानाच्वनीगु खः जीवन सम्बन्धी निचोडी रूपय् झीगु मनय् गु दुने थ्यंक स्वचानाच्वंगु गु भावना विचारत खः, व विभिन्न चाहिँ नियमत फुक्क पालना यानाः 5-7-5 हे दुने लानाः उके चाहिँ थःगु भावना चाहिँ नि स्पष्ट ढंगं प्रकट यायेगु धइगु तसकं तःधंगु च्यालेन्ज का थ्व। तसकं तःधंगु च्यालेन्ज, व अःपु मजू का। अथेसां तबि नं जिं नं भचा प्रयास याना का। थ्व नियम ला जिं पूरा याये फु मखु, तर अय्‌नं सकसिया न्ह्यःने थ्व हाइकु न्यनाः जिं नं हाइकु चाहिँ छपु निपु न्यंके मास्ति वः, व निपु न्यंके का। अले लास्टय् चाहिँ जिं छु याये धाःसा स्वंगू चिज मध्ये छगू हाइकु सम्बन्धी थःगु छगू बिचाः व प्रकट याये। न्हाचः शाक्य सुरेनजीं भचा संकेत यानाबिल। जिं चाहिँ थःगु, जि अन चाहिँ अमेरिका च्वनाबलय् अन चाहिँ जेन सेन्टर धइगु थासय् चाहिँ अन चाहिँ जेन धर्म अनुसारं ध्यान यानाः गु अनुभव जूगु खः, व हाइकुद्वारा अन छकः निकः गु चाहिँ प्रकाश यायेगु चान्स जुल। उके हाइकु सम्बन्धी छगू विचार प्रकट याये धकाः चाहिँ वसपोलं चाहिँ धयाबिज्याःगु थें च्वं। समय मदुसां छोटकरीं चाहिँ धायेत स्वयेत अःपु मजू का, प्रयास याये का। दक्वसिया नाप चाहिँ सर्वप्रथम धन्यवाद बी का। थौं झी डाक्टर पुष्पराज कर्णिकारं गुलि चाहिँ व्यापक ढंगं, गहन ढंगं चाहिँ अःपु मजू चाहिँ, जितः नं चाहिँ व खला न्हाय्पंया समस्या नं खः। जिं हाइकु गु न्यनागु खः, व हाइकु चाहिँ बांलाक थुइके नं थाकु, तर वय्‌कलं चाहिँ प्रत्येक हाइकु चाहिँ ब्वनाः समीक्षा यानादी फु चाहिँ वय्‌कःयागु चाहिँ थ्व प्रतिभा, वय्‌कःयागु चाहिँ थ्व गु यानादीगु शक्ति खः, उकियात जिं यक्व यक्व हे चाहिँ धन्यवाद बियाः जिं तारिफ नं याना का। उलि याये फु क्षमता वय्‌कःया दु धयाच्वना हला। अले चाहिँ थ्व नेवाः हाइकु ख्यः धकाः व नाप चाहिँ थ्व प्रतिभा समाज चाहिँ मिले जुयाः गु अन्तर्राष्ट्रिय हाइकु दिवस थौं मानय् याःगु खन, व चाहिँ प्रतिभा समाजया लागि गौरवया खँ का। झी पद्मरत्नजी दु जूसा वय्‌कः गुलि आनन्द जुइ जुइ, वय्‌कः गुलि प्रसन्न जुइ जुइ, यो मतिइ याःगु का। वय्‌कलं चाहिँ थन थ्व प्रतिभा समाजय् 5 दँ 6 दँ तक चाहिँ जिमिसं हाइकुया कविता प्रतियोगिता याना, व सम्झना नं जुल। थौं झी ख्यलं नं थ्व चाहिँ गु नापं चाहिँ प्रोग्राम यायेगु अवसर बियाबिल, उकिं ख्यःयात, हाइकु ख्यःयात चाहिँ यक्व यक्व धन्यवाद बियाच्वना। आः थ्व धन्यवादया क्रम चाहिँ थुलि जक हे धायेगु। हानं हानं छकः सर्वप्रथम सकसिनं चाहिँ धन्यवाद बिया। जिगु हाइकु छपु निपु न्यंके ला धकाः मतिइ। तर जि ग्याःगु चाहिँ थ्व हाइकुया चाहिँ नियम तसकं पालन याये थाकु जूगुलिं, आः थ्व नियम चाहिँ पालन यानागु कोसिस यानागु मखु का। हाइकु नियम पालन याये तसकं थाकु। अथेसां न्यंके का नि। दुःखया हा द्वन्द्व। दुःखया हा द्वन्द्व, मुक्तगु झीगु मन, द्वन्द्वपाखें मुक्तगु झीगु मन, सुखया स्रोत, सुखया स्रोत। दुःखया हा द्वन्द्व, दुःखया हा द्वन्द्व। मुक्त, व द्वन्द्वपाखें मुक्तगु झीगु मन, व हे सुखया स्रोत, सुखया स्रोत छगू का। अले मेगु छगू खँ भतिचा सेन्सिटिभ का। क्षमा यानाबिज्याहुँ नि। प्रकृति नारी। प्रकृति धइगु नारी स्वभाव। सीकेम्ह गुण ज्ञान खः, प्रकृति सीकेम्ह ज्ञान गुण खः, व पुरुष। संगम सत्य। संगम सत्य। प्रकृति नारी, व प्रकृति सीकीम्ह ज्ञान पुरुष, सीकीम्ह ज्ञान पुरुष संगम सत्य। वें चाःम्ह खिचा, वें चाःम्ह खिचा, वया दुघाः सुनां स्यू? वया दुघाः सुनां स्यू? स्याये मते न्हां खिचा। स्याये मते न्हां खिचा। हाकुगु दुने तुयुगु जः सुलाच्वनी। हाकुगु दुने तुयुगु जः लुया वइ, लुया वइ। मग्यासे स्वयाच्वँ। हाकुगु दुने तुयुगु जः लुया वइ, मग्यासे स्वयाच्वँ। हाकुगु खँ ला ग्याना वइ, मग्यासे स्वयाच्वँ। वा वयेगु दित इमात म्हिताच्वन, हाकुसे म्हिताच्वन। वचुगु आकाशय्। वा वयेगु दित इमात म्हिताच्वन, यचुगु आकाशय्। खिउँसे च्वन, ख्याः ग्वारा तला वल। मत त्याका स्वया मरु। खिउँसे च्वं, ख्याः ग्वारा तला वल, मत त्याका मरु। क्वथाय् धुं वल, क्वथाय् धुं वल, ग्यानाः न्ह्यलं चाल, धुं स्वया मरु। क्वथाय् धुं वल, ग्यानाः न्ह्यलं चाल, धुं स्वया मरु। संसार शून्य ठोस झीसं खनाच्वन। संसार शून्य खः, तर झीसं ठोस धकाः खनाच्वन। मिथ्यागु दृष्टि। अले झीके मिथ्यागु दृष्टि दु। आः थन चाहिँ छगू चाहिँ थ्व वया खः चाहिँ, जिगु बिचाः छगू चाहिँ। झी कविता च्वयेगु, झीगु थ्व हाइकु च्वयेगु नं छगू कविता खः। थुके झीगु मनय् दुने सोच चानाच्वंगु। पिने चाहिँ झीसं व्यक्त याये मज्यू, समाजय् धाये मज्यू चिजत धाये मज्यू, मांयात धाये मज्यू खँ दु का। अबुयात धाये मज्यू खँ दु का। पासापिन्त जक गुबलें गुबलें ति जक धाये ज्यू खँ दु। अय् खँ, मनय् च्वंगु सोच चाःगु खँ, समाजय् हलपिं धाये मज्यू खँ। अय् खँ भावनात झीसं पिकायेगु माध्यम खः कविता। व साधारण खँ वइबलय् चाहिँ व खँ वइ मखु। व भावनात दुने दुने थ्यंक चाहिँ स्वचानाच्वंगु व चिज प्रकट जुइगु। व प्रकट जुइबलय् झीसं कविता च्वयाः झीसं प्रकट यायेगु ला। व अप्वः यानाः छु धाःसा झीगु मन पिनेगु वातावरणय् रूप, शब्द, गन्ध, रस, मिखां खनीबलय् स्यू रूप, न्हाय्पनं ताइबलय् स्यू शब्द, म्हुतुं चाहिँ रस, न्हासं गन्ध, शरीरं थीबलय् स्पर्श। थुपिं चाहिँ नाप मन सम्पर्क जुइबलय् झीत दुःख सुख अनुभव जुइ, यः मयः ज्यू अनुभव जुइ, यःगु कायेत सनी, मयःगु मन वांछ्वयेत सनी। थ्व फुक्क नाप स्वापू दुगु भावनात व प्रकट यायेगु छगू प्रकारया अवस्था, मनया अवस्था। व नं झीसं हाइकुद्वारा अथवा कविताद्वारा प्रकट याइ, अप्वःसिनं थ्व प्रकट याइ, थ्व सम्बन्ध। आः जिं धायेत्यना छगू छु धाःसा, मनया मेगु अवस्था छगू दु का। छगू अवस्था थ्व रूप शब्द नाप सम्पर्क जुयाः झीके जूगु अनुभवत, दुःख सुखया अनुभवत छगू प्रकारया अवस्था, मनया अवस्था। मेगु प्रकारया अवस्था छु धाःसा, झीगु मन, झीगु चित्त, झीगु चेतना, विषयवस्तु, रूप, शब्द, गन्ध नाप सम्पर्क मजूपति, व नाप स्वापू मदुपति, स्वतन्त्र, मुक्तगु अय् मनया चेतनाया अवस्था नं दु। व अय् अवस्था धयागु छु धाःसा, व भौतिक विशेषता दुगु अवस्था मखु का व। व चेतना धयागु मिखां खनीपति मखु, न्हाय्पनं ताइपति मखु, अभौतिक का व, रूप मदु। परूप। ल, तर व चेतना गुम्हसिनं सारा संसार थुइकाच्वनी, सीकाच्वनी, व सब्जेक्ट थें जाःम्ह, व गुगु चेतना खः, अनुभव याइम्ह चेतना, उकेत म्हसीके माः जुया, उकेया अनुभव जुइके माः जुया, व गय्म्ह धकाः खंके माः जुया। व चेतना धयो अभौतिक जुजुं छुकिं मपंम्ह, छुकिं मपं आकाश थें स्वच्छम्ह, आकाश थें छुकिं मपंम्ह, एकदम चाहिँ शुद्धम्ह, पवित्रम्ह, अभौतिक। स्वकुं लाः, प्यकुं लाः धयो छुं नं मरुम्ह। अथे जुयाच्वं झीसं खंकेत, मिखां खंकेत थाकु। व्यापक, सर्वव्यापी, कालविहीन, प्रेजेन्ट, पास्ट, फ्युचर धयो मरु, सर्वकालीन। अय्म्ह सर्वव्यापी, सर्वकालीन, अय् झीगु चित्त गुम्हसिनं कि संसारत खंकाः रूप शब्द गन्धयो अनुभव यानाच्वनीम्ह थ्व गुम्ह चेतना खः, व ज्ञान, सीकीम्ह ज्ञान, वयात खंकाः अनुभव यायेमाः जुयाच्वन। वयात खंकाः अनुभव याइबलय् झीत गु आनन्द वइ, व आनन्द दक्वसिया तःधंगु आनन्द का। इंग्लिशं ब्लिस धाइ का, ब्लिसफुल एक्जिस्टेन्स। झीत दक्वसिया तःधंगु आनन्द, व गय् धाःसा निर्वाण आनन्द धाइ हो। सी म्वाःपट्टि आनन्द। दुःख मुक्त जुइबलय् झीत गय् आनन्द जुइ। दक्वसिया तःधंगु दुःख धयो छु धाःसा सी म्वाःलियो, सी मालियो दुःख। छुटे जुइगु दुःख। थ्व चित्त व थ्व शरीर छुटे जुइगु दुःख, दक्वसिया तःधंगु दुःख का। जब व दुःखं मुक्त जुइ, झीगु चित्त मुक्त जुइ, अबलय् सीगु आनन्द, निर्वाण आनन्द, दक्वसिया तःधंगु आनन्द। व आनन्द अनुभव जुइबलय् झीत गय् चाहिँ अनुभव जुइ। व अनुभव व्यक्त यायेत स्वःगु छम्ह जेन मास्टर बासो धइम्ह जापानीम्ह। व जीवनय् यक्व दुःख सिल का वया चाहिँ, दक्वसिया यःम्ह प्रेमी सीबलय् व वाथवाथ कन का वया। वया मांबौ नं सिल का, वया गुरु सिल का, वया गुरु सिल। गुम्हसिनं कि वया चाहिँ तसकं थाकु इलय् वयात चाहिँ वयात ढाढस बिया, वयात चाहिँ व बिया माकातःम्ह अय्म्ह गुरु सीबलय् वयात तसकं तःधंगु शोक जुल। अझ वयात चाहिँ थःगु चाहिँ दुनेंनिसें चाहिँ यय्काच्वंम्ह प्रेमी यःम्ह व नं सीबलय् चाहिँ वयात तःधंगु जुल। अय् इलय् वया मनत ढाढस ब्यूम्ह छम्ह गुरु दु। व गुरु वयात जेन धर्म स्यन का, वयात ध्यान याकल का। तसकं दुःख जुइधुंकूम्ह, वं दुःखय् दुने स्वसं स्वसं ध्यान यायां, अले दुःखय् हासिकल वं, मखु ला। व ध्यानं चाहिँ न्हाचः धयाथें तुं दुःख नाप प्यये मफुपट्टि, झीगु चाहिँ पिनेगु वातावरण नाप प्यये मफुपट्टि, स्वतन्त्र मुक्तगु व चित्तया स्वभाव ध्यान यायां खंकल का। व खंगु बखतय् अले वयात चाहिँ थय् आनन्द जुल, थय् भावना पिहां वल, वं कविता द्वारा व्यक्त यात का। व कविता छपु न्यंके ला? वं याःगु कविता। वं व छिकपिं धिं उल्था याये मखु। शान्तगु पुखू, शान्त पुखुली, मन चाहिँ शान्त जुल। ध्यान यायां मन शान्त जुल। ब्यांचा छम्ह फुत्त पिहां वल। व पुखुलिं ब्यांचा फुत्त पिहां वल। पिहां वयाः अले छाप्लाक सः पिहां वल। आः थुकिया अनुवाद, थुकिया व्याख्या हजारौं मनूतय्सं हजार किसिमं यात। आः थन चाहिँ छु धायेत्यंगु खः, शान्तगु मनय् ध्यान यायां वय्कःयात गुलि नं क्लेश दु, व फुक्क चाहिँ छ्वः छ्वः यानाः मदया वन, मन खाली जुल, शून्य जुल का। शून्य जुल, मनय् चाहिँ छुं हे क्लेश धयो, विकार धयो, छुं हे मन्त, अथे मन मुक्त जुल। रूप शब्द गन्ध नाप छुटे जुयाः मन मुक्त जुल, शान्त जुल। अय्‌बलय् चाहिँ शान्त मनय् छु पिहां वल? शान्त जक जुल ला? शान्त जक जुल, यो शून्य आकाश थें जक, मचाःगु, मस्यूगु। अय् जुल ला, खालि चाहिँ शून्य जक जूसा ख्यले मरु का झीत। व शून्य वःगु खँ थुइके माःगु दु का, सीके माःगु दु का, अन छगू ज्ञान माःगु दु का। फुत्त ब्याज पिहां वल यो चाहिँ, व शून्य ज्ञान पिहां वल। शून्यया ज्ञान चाहिँ पिहां वल। ज्ञान बिनाया शून्य, शून्यया मतलब मरु का। शून्य खंके माःगु दु का ज्ञान। अले तिनि रूप, शब्द, गन्ध, थ्व फुक्क सारा संसार झीसं त्वःताः थःगु मन मुक्त यानाः आनन्द जुइ फइ। छाप्लाक्क सः वल यो चाहिँ छु धाःसा अनुभव जुल ज्ञान, शून्य खन, अनुभव जुल, अले वं हाइकुद्वारा छाप्लाक्क सः वल यो व्यक्त यात, व्यक्त यात, अनुभव व्यक्त यात। ज्ञान शून्य खंकाः अनुभव छाप्लाक्क सः वल यो अटोमेटिक, स्पोन्टेनियसली, स्पोन्टेनियसली थःगु मनं हाइकु पिहां वल। हाइकु चाहिँ थ्व व्यक्त जुल। गामिया खँ त आः गः चाहिँ व धाना थाकु ला, व्यक्त जुइ। यो क्षमता भित्र नं मदु मला। सकसितं धन्यवाद बियाः थौंया कार्यक्रम थन हे क्वचाःगु जानकारी बियादिल। सकसितं थन छकः फिजिकल धायेत बिज्यायेत इनाप याना। झी ग्रुप फोटो।